सबसे ऊपर मेरा लाल, आजा माँ शेरा वाली। बोल शेरावाली मैया की जय। ये ले। वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ। निर्विघ्नं कुरु मे देव देव। सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। सात जनम के तैं मोर महतारी, मैं तोरे लइका। पाके जनम दाई तोर कोख ले, भाग अपने सहना। तोर दिए दाई सनमन सनमन, तोर दिए जिनगानी हे। तोर दिए दाई सुख के पलना। तोर दिए दाई सुख के पलना। घर अंगना अउ दुआरी हे। मोर धान कटोरा। जय हो छत्तीसगढ़ महतारी। महतारी के कोरा। जय हो छत्तीसगढ़ महतारी। जय हो, जय हो, छत्तीसगढ़ मैया। दंतेश्वरी मैया, महामाया महामाई, सिया पहाड़ी सिया दाई, रतनपुरी महामाई, रतनपुरी महामाई। बोल धमतरी के बिरई दाई की जय। हो मैया, हो मैया, हो। तोरे तीर आयो ता मोर शीतला दाई, तोरे तीर आयो ता। तोरे तीर आयो ता मोर दुर्गा मैया, तोरे तीर आयो ता। बारा गांव पखार वाली रानी माई सिया देवी। बारा भंवर धार वाली तेरी सती रानी माई। अरे कन्या बोलत आवे ओ, तीनों नाचत आवे। कन्या झूमत आवे ओ, तीनों नाचत आवे। ला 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 ला। हरि राम मोरे लाला, हरे महतारी हरि राम मोरे लाला। लुगरा मंगाए सुघर सुघर, हरे सोना लुगरा मंगाए सुघर सुघर। लुगरा मंगाए सुघर सुघर, हरे सोना लुगरा मंगाए सुघर सुघर। हरि हरि नाम मोला, हरे सोना हरि हरि नाम मोला। हरि हरि नाम मोला, हरे हरि हरि नाम। ये ला। होय, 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 होय। बोल शेरावाली मैया की जय। हेलो, हेलो, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। बोल शेरावाली मैया की जय। आवाज को। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। समीर साहू गातापार, भूमिका गीतांश गातापार, आप दोनों को 51 रुपए हमारे नाचा पार्टी को आप नवाजिए। आपको हमारी संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हेलो, हेलो, बोल गांव के देवी देवता की जय। लगथे 3 दिन के जय बोले में पूरा सुस खा गे तइसे लगथे ना। एक बार निवेदन हे बहिनी मन से, भैया मन से, काबर ये लोक कला महोत्सव तुम्हर गातापार बहुत सुंदर, एक बार जयकारा होना चाहिए, तो कम से कम हमरो मन के मन में चंगा होय। एक बार जोरदार दोनों हाथ ला उठा के जयकारा लगाना हे। बोल अपन अपन दाई ददा की जय। धन्यवाद। ये तुहर सुग्घर गांव गातापार, और गातापार के सीता समान मोर महतारी, दशरथ समान मोर पिता, लव कुश समान मोर भाई, और जम्मो हमर ये समिति वाला, हमर युवा भाई और यहाँ के सियान मन ला हमर ये झन भूलो माँ बाप ला मानस परिवार एवं छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम मोखा पचपड़ी जिला धमतरी की ओर से सादर जय जोहार, जय जोहार, जय जोहार। आओ संगवारी हो, ये लोक कला महोत्सव के सुंदर आयोजन करे हमर युवा भाई मन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देथों। अइसने युवा मन अगर आगे आही ना, हमर देश में शराबबंदी सबसे पहली बंद होही। एक बार ताली होना चाहिए हमर युवा भाई मन बर। काबर आज हर गांव पूरा बिगड़ गे शराब में, और जब तक युवा मन आगे नहीं आही ना, ये दारू भट्ठी बंद नहीं होय, है ना। तो निवेदन करूँ, बहुत बहुत धन्यवाद के पात्र हे तुम्हर गांव के लइका मन। आओ संगवारी हो, अइसे भाई से 2 महीना पहली बात होय नाचा बर, नहीं आऊंगा अइसे कहे, होती है आबे किहिस। चल, हमर आदरणीय उप सरपंच भैया बैठे हे, बहुत बहुत धन्यवाद हे, सम्मानी हमर। आओ, इही उपलक्ष्य में हमर ये नाचा के कार्यक्रम रखे गे हे। आप मन जानथो बहिनी भैया हो, नाचा पार्टी केवल एक गांव के नाम से चलथे, पर यहाँ 14 गांव के कलाकार आके ओ नाचा रूपी माला ला संजोथे, अपन खून मेहनत पसीना एक करके ओ कलाकार अपन कला दिखाथे। एक छोटे से परिचय हमर कलाकार मन के रखे बर जावत हन। अच्छा लगही ताली बजा दहू, नहीं लगही मत बजाहू, कोई दिक्कत वाला बात नहीं है। आओ, हमर नाचा पार्टी के प्रथम डांसर जेन आपके बीच में जनानी के मुख्य भूमिका साथ साथ 1 कुंटल के गाड़ा के चक्का ला मुड़ी में बोहो के 2200 दिया जला के मंच में नाच के दिखाही। साथ साथ हमर संस्था के रोलिंग पक्ष के अध्यक्ष, साथ साथ हमर जिला धमतरी नाचा संघ के डांसर संघ के अध्यक्ष श्री पूनम कुमार यादव जी, ग्राम पर्रेगुड़ा, जिला बालोद के रहने वाला संगवारी हो। बोलिए सरस्वती मैया की जय। इही कड़ी मा संगवारी हो, हमर नाचा पार्टी के दूसरे कलाकार जेन आपके बीच में प्रथम गम्मत में हीरोइन के रोल, साथ साथ अतका बड़े हमर संस्था के सचिव भाई मोंटी कौशल जी, ग्राम नाहर खपरी, जिला बालोद के रहने वाला संगवारी हो। प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। इही कड़ी मा संगवारी एक ऐसे कलाकार जेकर उम्र मात्र 21 साल होथे, पर आपके बीच में हवलदारिन के विशेष रोल, साथ साथ सेकंड गम्मत में हीरोइन के रोल में, साथ साथ नृत्य पक्ष के अध्यक्ष भाई रियेंद्र कुमार पटेल जी, ग्राम धामनसरा, जिला राजनांदगांव के रहने वाला संगवारी हो। दुर्गा मैया की। आओ संगवारी कड़ी मा नृत्य कलाकार और साली के विशेष रोल में प्रस्तुत होही भाई यशवंत यादव जी, ग्राम घाघरा, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोल सरस्वती मैया की जय। अउ संगवारी हो, कथे ना, सियान बिना ध्यान नहीं होय। अतिक बड़ आयोजन ल करे ते बिल्कुल सियान बनाना जरूरी हे। वइसने दोनों गम्मत में सियनहा के रोल करही, साथ साथ अगवा जोकर, साथ साथ अतका बड़े संस्था के संरक्षक सम्मानी नरेश कुमार साहू जी, ग्राम गातापार, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोले भारत माता की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अउ संगवारी, एक युवा कलाकार जेन दोनों गम्मत में हीरो के रोल में प्रस्तुत होही, साथ साथ डांस के बहुत बड़े हमर कलाकार जे पूरा छत्तीसगढ़ में अपन कला ल दिखाथे, एक युवा कलाकार भाई तामरस धनकर जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी हो। बोल महाराज मर्या दाई की जय। अउ संगवारी हो, इही कड़ी मा जे डांस के मास्टरमाइंड, साथ साथ पूरा अपन कला ला छत्तीसगढ़ में दिखाथे, जेन हरे हमर भांचा तामरस साहू जी, ग्राम बागतराई, जिला बालोद के रहने वाला संगवारी हो। बोलिए अपने अपने माता पिता की जय। अउ संगवारी हो, तुमन ला हंसाही घलो, गुदगुदाही घलो अउ रोवाही घलो, जे बेंदरा की तरह उछल कूद के अपन कला ल दिखाथे, जेन ला कथन कॉमेडी किंग भाई रुपेश कुमार साहू जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी हो। बोले शंकर भगवान की जय। संतोषी मैया की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अउ संगवारी हो, ये तो सम्मानित कलाकार। अब आप मन ले चलथन हमर संगीत कलाकार की ओर। हमर नाचा पार्टी के हारमोनियम मास्टर, साथ साथ ये संस्था के संरक्षक बड़े भैया श्री भुवन लाल साहू जी, ग्राम भानपुरी, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोल भारत माता की। तबला मास्टर, जे कोई परिचय के मोहताज नहीं हे, जेकर ऑडियो वीडियो एल्बम दूरदर्शन के माध्यम से आप मन सुनत हो, साथ साथ अतका बड़े हमर संस्था के सियान, जेन ल कथे मैनेजर भाई श्री कुमेश कुमार विश्वकर्मा जी, ग्राम असोगा, जिला दुर्ग के रहने वाला संगवारी हो। सियावर रामचंद्र की जय। पैड मास्टर, जे दू डंडा के माध्यम से रात भर पैड ल बजाही, भाई थनेश्वर कुमार पटेल जी, ग्राम भंडारवानी, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोलो शंकर भगवान की जय। आर्गन मास्टर, जेन हमर संस्था के संगीतकार, संगीत संयोजनकर्ता भाई लोकेश कुमार रावत जी, ग्राम पिपरछेड़ी, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोलिए सियापति रामचंद्र की जय। अउ संगवारी हो, एक अइसे कलाकार हमर संस्था में सम्मिलित हे, जेला शादी गाना में अब्बड़ जू सुनथे आदमी मन, अरे छिंद बाहरी टूरी मारे झकोर के, अइसे एल्बम बनाने वाला कलाकार हमर संस्था में सम्मिलित हे, जे नाल मास्टर, साथ साथ हमर संस्था के अध्यक्ष भाई अश्वनी कुमार सिन्हा जी, ग्राम बोर्रा धनेली, जिला बालोद के रहने वाला संगवारी। बोलो शंकर भगवान की जय। अउ संगवारी हो, जेन हा दिन भर गाड़ी चलाथे अउ ये गांव वो गांव साज सम्मान पहुंचाथे अउ रात भर हमर संग बैठ के गोला बजाथे, हमर संस्था के गाड़ी चालक भाई सेवक राम साहू जी, ग्राम भेंडरा, जिला धमतरी के रहोइया संगवारी हो। बोलो सियापति रामचंद्र की जय। अउ संगवारी हो, जम्मो के परिचय होगे, अइसे मोला बताए के जरूरत नहीं हे। गांव में कम से कम लगभग ये 10वां मंच कार्यक्रम हे, है ना? भागवत में, रामायण में, शादी बाजा में कई ठन में आगे हों। अउ मोर नाम ध्रुव कुमार साहू, मैं ग्राम मोखा, मड़ी भाठा, जिला धमतरी के रहोइया हों। वर्तमान में नाचा पार्टी के संचालक, साथ साथ पूरा छत्तीसगढ़ प्रदेश स्तरीय लोक कल्याण नाचा गम्मत संघ के मैं सचिव आंव। आप जम्मो झन जय सिया राम, जय सिया राम, जय सिया राम। अउ संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में नाचा के संघ मन हे, जेमे 394 नाचा पार्टी हमर अंदर में काम करथे। अउ संगवारी हो, ये मंच हमर आज के रात 70 रात हे लगातार कार्यक्रम, 70 रात, है ना? अउ कार्यक्रम रोज चलना छे, है ना? गला वाला घलो बैठ जथे। अभी हमला के तारीख हे, 31 जनवरी घर जाना हे, रोज अभी पेराना छे, मान के चलो अइसे हे। अउ संगवारी हो, तुंहर मया दुलार गातापार के कइसे ढंग के बड़ जोरदार लगिस। अउ नाचा देखना कइसे हे, अइसे ये मड़ई मेला नो हे, बढ़िया लोक महोत्सव हरे। अउ आप मन ला सीधा ले चलथन एक अइसे कार्यक्रम जेमे नारी मन के इज्जत होथे, जहाँ नारी के सम्मान होथे, जहाँ नारी के पूजा होथे, वो गांव के नाम हे गातापार, वो गांव के नाम हे गातापार, वो गांव के नाम हे गातापार। अउ अइसे कॉमिक दिखाए बर जावत हन, जे गम्मत के नाम हे नारी परीक्षा। नारी परीक्षा। नारी परीक्षा। परीक्षा। एक निवेदन हे, हर कोई भी फरमाइश ना करें और जेला भी पुरस्कार देना हे, राशि देना हे, बिल्कुल दे सकथो, पर कागज में अपन नाम लिख के हमर तक ला दो, आपके नाम गाम ला पढ़ के सुनाबो। फरमाइश के लिए हाथ जोड़त हन, मेकअप रूम में कोई भी भाई प्रवेश नहीं करना हे, हाथ जोड़ के निवेदन हे। अउ इही आशा विश्वास के साथ पूरे रात भर के लिए ले चलथन कि ना सलाम याद रखना, ना पैगाम याद रखना, ना सलाम याद रखना, ना पैगाम याद रखना, बस आप सभी से आरजू है मेरे दोस्त, हमारा नाम याद रखना। जोर पीरित के बंधे न अई का होगे मास्टर? मैं कथंव वो। अई का कथस गा? पाछू डाहन घुस के नाचबे, आगू डाहन ठिकाना नइ परत हे। अई ठिकाना नइ परत हे मास्टर। जादा झन मटमटा। अई का बा मास्टर? तोर ये घमंड ल टोर दिही। ओहो। अरे सुबह कुन बेगर बोले बाहिर झन निकलबे। अई का बा मास्टर? नइ त इहाँ टूरा मन फटाका समझ के। अई सुनत हन मास्टर? बता ना। इहाँ मैं 11 बजे पहुँचेंव मास्टर। हाँ। इहाँ बाबा मन मोला चाय पी ले कहत रहिसे। तोला चाय पी ले किही? हाँ मास्टर। वो चश्मा वाला बइठे मोर संग बात होय नहीं। हाँ, हाँ, वो। ये मोला पानी बर नइ पूछे हो। पानी बर नइ पूछी। ये कइसे कहे वो? तब मैं का कहेंव सुनत हस? बता ना। अरे चाय तो पीती नहीं, पीती हूँ कॉफी। हाँ, ऊंचा वाली तास रे भाई। अरे ऊंचा वाली तो मास्टर। हाँ। अरे चाय तो पीती नहीं, पीती हूँ कॉफी। ऐसे? अब आप जैसे बुड्ढे के लिए अकेला। ये! अरे घुल गई, घुसल गई और गई तेरे होठों की लाली। हाँ मास्टर। अरे घुल गई, घुसल गई और गई तेरे होठों की लाली। ओहो। इहाँ त हमर मोबाइल में टावर नइ हे रानी। टावर तो नइ हे मास्टर। ते फोन करबे। अई सुनत हन मास्टर। बता ना। अरे बेशरम के पेला जेकर फेंकबे तेकर जाग जथे। हमर चांटा राज में अबड़ बेशरम। अई हवे तो मास्टर। तुंहर जंगल डहर नइ हे बेशरम। अई जंगल डहर नइ हे। ओ। अरे बेशरम के पेला जेकर फेंकबे तेकर जाग जथे। अइसे? अब तोरे असन नहीं मास्टर। हाँ। यही जवान जवानी टूरी। ये गातापार आदर्श गाँव समझे? हाँ मास्टर। कहीं कुछ बातें सोच में सुना। ऐसे का? ये सीधा पर है गुड़ा। अई सुना लागही मास्टर। चलो। अई ले चलते मास्टर। चलो। अई मोरे मया ला। ओ हो हो हो। ला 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 ला। आ, आ, आ। अई मोरे मया ला कहि दे। मोरे सोन परी रे। जा झपा जा उड़ा। अई तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा से ना। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा से ना। मोरे मया ला, ओ हो हो हो, ला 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 ला, आ, आ, आ। मोरे मया ला, कहि दे, मोरे सोन परी रे। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा से ना। तोला देहूँ रे, देहूँ रे मुंदरी, जरा से ना। ये ले। माथे के बिंदिया म चंदा मंगा दो, हाथे के चूरी म तारा सजा दो, हाथे के चूरी म तारा सजा दो। अनमोल रतन तोर देह म सजा दो, ओ भाई कबूज लगन, ओ भाई कबूज लगन। तोला सजा दे हो सही, तोला सजा दे उड़ जइसे। अई सुनत हन मास्टर। बता ना। अरे पीपल के पत्ते गिरते हैं, उठाते हैं कोई कोई। अरे वोला कोई नहीं उठाए, वोला मीच उठा। अई नीचा दिखत हे। ओ। अरे पीपल के पत्ते गिरते हैं, उठाते हैं कोई कोई। ऐसे? अरे प्यार तो सभी करते हैं मास्टर। बिल्कुल। लेकिन निभाते हैं कोई कोई। तोला देहूँ रे, देहूँ रे, देहूँ रे। तोला देहूँ रे, देहूँ रे, देहूँ रे। या। मास्टर। बता ना। अरे मन एक मंदिर हे। तोर मन मंदिर हे? हाँ मास्टर। मैं ओकर ठिनठिनी हरंव। अरे ठिनठिनी तो हे मास्टर। अरे मन एक मंदिर हे। ऐसे? तो मुस्की मुड़त हो मास्टर। अरे आगे क्या हुआ? अरे आगे क्या हुआ? हाँ। अरे मन एक मंदिर हे। अच्छा। तो मुस्की मुड़त हो अरे मास्टर। बिल्कुल। अरे भगवान कसम आप तो बहुत खूबसूरत। टूरी के दिमाग खराब हे। तोला देहूं रे, देहूं रे। अरे गुल न गुलिस्तां गुलजार चाहिए, अरे गुल न गुलिस्तां गुलजार चाहिए। कलाकारी में शौक रखते मेरे भाई बहन, एक बार ताली की जोरदार आवाज चाहिए। बोला देहूं रे, देहूं रे मुंदरी। तोला देहूं रे, देहूं रे मुंदरी, अरे गुलपिया जड़ा के ना। तोला आही मोर सुरता। हाय। तोला आही मोर सुरता, ए सताही मोर सुरता, दया में मुखा मा ओ। मोर सबरंगी हवय रे गोरी गजब हवय तोरे। तोरे मया के मोर दीवानी मोला दे धरा। हाय, मोर सबरंगी हवय रे गोरी गजब हवय तोरे। तोरे मया के मैं हो दीवानी मोला दे धरा। जेती देखा तेती तोला। हाय, जेती देखा तेती तोला, ओती हवे कई मोला, दया वे बोला बाबू। अउ मोला झावा मारे रे, बक बक ही तो, पट पट ही तो, मट मट ही तो, चंदैनी चेहरा रे। हाय, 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 हाय। अउ मोला झावा मारे। तोरे हंसी म जमाना, तीर माता के दे। अउ छोड़ेंगे ना हम तेरा साथ, ओ साथी मरते दम। छोड़ेंगे ना हम तेरा साथ, जिएंगे मरेंगे। जन्म जन्म छोड़ेंगे नहीं। तोला देखे बर नैना। अउ देखे बर नैना तरस जाथे वो, अउ देखे बर नैना तरस जाथे ना। हेलो, हेलो, हेलो। वाह रे आदमी, अभी मुड़ी कान ला चटका दिही, देखे। तो रक्तदंती का नाम तुम्हारे, नाम तुम्हारे। तो रक्तदंती का नाम तुम्हारे, दाई कलकत्ता में काली। देश बंगाला नाम तुम्हारे, हे माता हे। आज आया है सो जाएगा, जाएगा। आज आया है सो जाएगा, राजा रंक फकीर। एक सिंहासन चढ़ चले भैया, दूजे बदे। आओ मोर दाई ददा हो, मोर छोटे भाई कथे, भैया आज के कार्यक्रम कहाँ हे गा? मैं कहेंव ग्राम गांतापार लोक महाकला उत्सव होत हे तिहाँ हवे गा। एक कनी घर डहर के काम बाँचे हे, जइसे काम सिराही मैं तुरंत आत हों कथे। पर अतका देर होगे ओ पगला, ओ बइहा न कहूँ कर दर्शन देथे, न कहूँ कर मुलाकात होथे। जाके देखना चाहिए कते करा हे। वाह, वाह रे, कतका बेर के आ हे, अउ आके कर सुतई सुतत हे। ये कहाँ सुतना हे, कहाँ बइठना हे, ये ला अभी तक पता नहीं हे। ये रुपेश। सपनावत हों, हाथी के सींग ला धर के पटकत। वाह रे आदमी, वाह रे, ये सपनावत हे, हाथी के सींग ला धर के पटकत हे। ये रुपेश। या, मौसी अस का या? तोर थोथना में तोर मौसी हों। पाँव परत हों भैया। खुशी रह, खुशी रह। ये रुपेश। हाँ। ते पूछे भैया। हाँ। आज के कार्यक्रम कहाँ हे कहिके? हम पूछे नी मान। मैं कहेंव ग्राम गांतापार में हवे कहिके। हाँ। एक कनी घर डहर के काम बाँचे हे, जइसे काम सिराही अउ तुरंत आत हों केहे। कइसे देरी करे भैया? काला बताबे भाई। हाँ। घर में गे, घर ले वहाँ खेत चल दे। हाँ। खेत ले फेर वापस आ। हाँ। मार खटिया देखिस। तोला गा? हाँ। हाँ। या गोसइया आगे कहिके। अरे तहद रे। खटिया मोर ऊपर आके लझरंग ले सूत गे। वाह रे, वाह रे। मार दौड़त दौड़त आहूँ ईमान से। हाँ। मैं तोर मौसी चोई कहत रहे। उसनिंदा हे भैया, उसनिंदा। हाँ। ये रुपेश। हाँ जी। यहो हमर भाग रे भाई। रहा, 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 रहा। आन दिन के भाग ह बने अतक अतक रहय। हाँ, हाँ। अउ आज के भाग ह कतकी अकन हे जी। देखत हो दाई दीदी हो, मैं ये चार गंगा चार समाज, बड़े बड़े ज्ञानी मन के दर्शन ल पाके मैं अपन भाग ल धन्य समझत हों। ये रुपेश। हाँ। तोर का भाग हे भैया? मोर तो वहाँ बधिया भाग हे जी। ए, खाली तोर खाए पिए के उसरथे रे। मोर सन में चलथे ना। ये रुपेश। हाँ। जम्मो देवी देवता मन आ हे, एको झन के दर्शन होइस रे? मोला नी दिखत हे। तोला नी दिखत हे? हाँ, हाँ। ये डहर ले नजर ल गड़िया, ब्रह्मा, विष्णु, महेश, यहाँ तक माता पार्वती मन घलो आ गे हे गा। हमला नी दिखत हे ईमान से। तोला नी दिखत हे? हाँ, हाँ। ये डहर नजर ल गड़िया रे। हाँ। कैलाश पर्वत के भोलेनाथ मन बइठे हे। ये मन भोलेनाथ हे? ये मन भोलेनाथ हे भैया। जय हो भोलेनाथ, जय हो, जय हो, जय हो। का भैया? ओए। वह भोलेनाथ मन वह जींस पहिन के आहे। ए, ये मन माया रूपी भोलेनाथ हे गा। माया रूपी हे? हो। अच्छा। ये रुपेश। हाँ जी। माता पार्वती के दर्शन होगे भैया? हमला नी दिखत हे। तोला नी दिखत हे? हाँ। ये डहर नजर ल गड़िया भैया, कैलाश पर्वत के भोलेनाथ के अर्धांगिनी माता पार्वती मन बइठे हे भैया। ये मन माता पार्वती हे। ये जम्मो माता पार्वती हे भाई। जय हो माता पार्वती। जय हो, जय हो, जय हो, जय हो। भैया, ओए। वह माता पार्वती सलवार सूट पहिन के आहे। ए, ये मन माया रूपी पार्वती हे गा। माया रूपी हे? हो। अउ ये नान नान बुचरवा मन हा। अच्छा, ये नान नान लइका मन ल कथस? हाँ, हाँ, हाँ। ये मन हा सुनत हस गा? हाँ। कैलाश पर्वत के भोलेनाथ, माता पार्वती के पुत्र कार्तिक अउ गणेश हरे भैया। ये गणेश हे? ये मन गणेश हे गा। जय हो गणेश भगवान, जय हो, जय हो, जय हो। का भैया? ओए। ओ गणेश भगवान के मुसवा नी दिखत हे। ए, मुसवा दिखही तहन कइसे करबे? कोई मुसवा दिखतिस ना? हाँ। वह पटकना म पटकते। हाँ, हाँ। वह पटकना म पटकते। हाँ, हाँ। तुरंत भूंज के खाते मैं। ए, खाली तोर खवई पे के उसरथे रे। मोर सन में चलथे ना जी। ये रुपेश। हाँ। ये जतका दाई दीदी बइठे ते मन का कहा जानथस गा? का बोलत हे? जतिक बेर के आहे ततिक बेर के। हाँ। ओकर बड़े भैया राम चर्चा देवी चर्चा के बात करत हे। अच्छा। पारी ओकर छोटे भाई के कहाथे गा। वह पारी मोर लग गे। तोर मुँह ल जोहत रुपेश। वह मोर मुँह ल तक जोहत हे। हाँ। अच्छा। हाँ। मैं जानत हों एमन काबर जोहत तेला। काबर? अत्ते साल मार अब्बड़ रसगुल्ला खा हों। खाए हो बस। अगल बगल चोर बोरा होही। हाँ। उकरच बर देखत हे मन हा। ए, ओकर बर नो हे रे। हाँ। कोई राम चर्चा, कोई देवी चर्चा, कोई महाभारत के बात कही, एकर बर तो मुँह ल जोहत भाई। अच्छा। हाँ। उकरे बर जोहत हे? चल सुना दे भैया। त सुना भाई। हाँ। ले त सुन त गा। सुना ले भैया। जय हो, जय हो। अरे, कोई राम चर्चा, कोई देवी चर्चा सुनाही कथों, त एतका लो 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 लो, भाई पो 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 पो, ये का हरे रे? छोर दे रथों भैया, छोर दे रथों। अरे, हाँ। स्वर नी कहे रे, स्वर कथे। हाँ, उही बात हे। हाँ, सुना ले भैया। अइसे? हाँ। ले त सुन ते गा। सुना ले भैया। जय हो भैया, जय हो। अरे घर ले निकले तोर दादा मरे। अरे घर ले निकले तोर दादा मरे। अउ परही रे। आधा बीच मा तोर भाई। बीच जंगल ले तोर भाई ले। करनी करसी। अरे रुपेश, ये गांतापार में सबले पाछू ते आहस ना, ओइसने आज इहाँ आघू ते जा रे। आज के कार्यक्रम में अकेला निपटाहूँ रे। ते मोला नी रखों कथस राजा? तोला रखबे नी करों रे। मोला रख ले न जोड़ी। नहीं रखों। अब मोर रख ले न वो। नहीं रखों रे। मैं ह का कर डरा जोड़ी वो, मैं ह का कर डरा। नहीं रखों रे। रख ले राजा। नहीं रखों रे। रख ले जोड़ी। नहीं रखों। रख ले न वो। नहीं रखों गा। मैं जानत हूँ ते मोला काबर नहीं रखों कहत हस तेला। काबर? एक साल हो गे ईमान से। हाँ, हाँ। मैं तोला कहींच ला नहीं दे हूँ। नहीं दे हस। ये 9 महीना भर अउ रुक जा। काबर? त मैं तोर टूरी लेके दूहूँ यार। अरे, अरे रुपेश। हाँ। ये का बात हे, क्लियर क्लियर समझा रे भाई। नहीं ते गांतापार के बस्ती वाला मन ना इतना मार मारही तोर खड़ी ओदर देही रे। ये बात ला ते नहीं समझ सके। मैं समझ नहीं सके भैया। ये जम्मो झन मन पूरा समझ गे हो। अरे दाद रे, ये नान नान लइका मन घलो समझ गे। हाँ। पर मोला समझ नहीं आई भैया। अच्छा। तैं समझा दे रुपेश। अइसे? हाँ। अरे घर ले निकले तोर दादा मरे। हाँ। भैया, ओए। जब भगवान रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास होथे भाई, होथे भैया। तब राजा दशरथ अपन प्राण ला त्याग देथे भैया। बिल्कुल सही बात हे गा। ये तो रामायण के बात हे रुपेश, परमात्मा रामचंद्र जी ला 14 बरस के बनवास होथे। होथे। जइसे बनवास होथे, ओकर पिताजी के देहांत हो जाथे गा। हो जाथे। आधा बीच मा तोर भाई। ये कहाँ के बात हे रे? यहू बात ला ते नहीं समझ सकस। हाँ, हाँ। आहा कथस भैया लक्ष्मण ला, हाँ, हाँ। जब शक्ति बाण पड़े रथे ना, अरे दाद रे। मूर्छित खा के नहीं गिरे रहा। अच्छा, वो मेघनाथ के द्वारा लखन महाराज जी ला शक्ति बाण पर रथे। हाँ। एकर के बात हे गा। बीच जंगल ले तोर बाई ला लेगे। ये कतेकर के बात हे रे? यहू बात ला ते नहीं समझ सकस। हाँ, हाँ। रामायण के बारे में भी नहीं जानस। नहीं जानों भैया। ना सीरियल भी नहीं देखे। नहीं देखे रुपेश। नहीं देखों, नहीं देखों कथस त। हाँ। माता सीता हा, हाँ, हाँ। जब बीच जंगल में रथे, रथे, रथे। अउ ओती ले आथे पापी रावण, हाँ। ओकर हाथ ला धरथे, हाँ। अउ हर के नहीं लेगथे जी। अच्छा, ओ पापी रावण के बात के हे, ये जगत के माता सीता ल हरण करके लेगे तेला। का जी? ए रुपेश, हाँ। जम्मो बात तो मोला बढ़िया लागिस भैया, कस गा, मोर महतारी का गलती करिस रे? लेकिन मैं कइसे टाइप से समझाओं कथों ईमान से? माता कैकई हा, हाँ, हाँ। ये रचना ला नी रचती, हाँ। ते रामायण पोथी आघू डहर कहाँ बाढ़ती? अरे दाद रे, अइसन बात के सुनइया, अइसन बात के कहइया मन ला का कथे रुपेश? हाँ। अति विचित्र रघुपति चरित। चरित। जानहि परम सुजान। सुजान। ये परमात्मा के बात ला, परमात्मा के लीला ल जानथे ना, हाँ। ओला सुजान कथे रुपेश। हाँ। तैं तो बहुत बड़े ज्ञानी हस रे भाई। मैं ज्ञानी तो हूँ, हाँ। फिर बल में भी हूँ। हाँ। अउ तो लड़ना हे बता। मैं हा नहीं लड़ सकों भैया। नहीं लड़ सकस? हाँ, हाँ। पहले मोर गोड़ ला तो उठा बता। ए दाद रे, नहीं लड़ सकों कहत हों, त अंगद बरोबर गोड़ ला जमा के रख दे। ए रुपेश, हाँ। मैं तोर गोड़ ला घलो नहीं उठा सकों भैया। नहीं उठा सकस? हाँ, हाँ। ए जतका गांतापार के मन बइठे ते मन ला बुला ले। अरे, गांतापार के मन मत कह, पावर ला देखे नहीं हस ते हा। अरे बुला ले। ते हीच कर खड़ा। ए भैया, चार झन उठो त का? ओ देखो, उठत हो तो। ए, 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 ए। तुंहर जगह म तुमन सोज बा बइठे रहो, नहीं तो वहाँ भगई भागहूँ, वहाँ भगई भागहूँ, सीधा अशोका म जाके रुकहूँ, मैं बता देंव। ये ताकत रखे हे। दाजी। ये रुपेश। हाँ। ये डहर आ। सुनत हस रे? हाँ। जतिक बेर के गातापार के बस्ती म आहन ना, हाँ। ततिक बेर कइसे लगथे भइया? हाँ। ये गांव के अंगना, अंगना। ये गांव के गली, गली। मनभावन लगत हे भइया। सही बात हे भइया। सही बात हे भइया। गाँव में जमुना, गाँव में हवे रंगना। मोर गाँव में हवे, हवे चारों धाम। मोर गाँव में चारों धाम। मोर गाँव में हवे, हवे चारों धाम। मोर गाँव में हवे, हवे चारों धाम। मोर गाँव में चारों धाम। गाँव में गंगा। गाँव में जमुना। गाँव में जमुना। गाँव में हवे रंगना। हमर गाँव में हवे, हवे चारों धाम। हमर गाँव में चारों धाम। गाँव में हवे, हवे चारों धाम। हमर गाँव में चारों धाम। इहाँ के माटी जंगल जइसे। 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 जगह जगह हे भगवान। ए रुपेश। हाँ भइया। इहाँ के माटी अइसे लगथे भइया। चंदन जइसे लगत हे बड़े भाई। जगह जगह देवी देवता के विराजमान हे भइया। सही बात हे मोर भइया। सुनत हस का? गाँव म हवे, हवे चारों धाम। हमर गाँव हे चारों धाम। मोर गाँव में हवे, हवे चारों धाम। गाँव में जमुना, गाँव में जमुना। अरे भाई, ओए। सियनहिन ला बला न गा। आवो, सियनहिन आवो, दाई आवो, आवो। दाई हो। विपत्ति हरा हरि बंदी न छोड़ो, बंदी छोड़ो। विपत्ति हरो हरि मोर बंदी न। विपत्ति हरो हरि मोर। अरे! आवत हे। आवत हे। बला रे, बला रे। विपत्ति हरो। कुबा ला धरवा डारबे रे? वह बीच भाठा म बरत हे। बीच भाठा म बरत हे? हाँ। कते कर रे? वह दे, वह दे, बीच भाठा म बरत हे। अरे दाद रे, अरे रुपेश। हाँ। भारी खतरनाक दग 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 दग। दग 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 बरत हे मानसा। सुनत हस? हाँ। 12 बजे के रात। 12 बजे के रात। माई लोगन के जात। माई लोगन के जात। कहाँ ले आथे, कहाँ जात, तुरंत पता लगा का रे। कहाँ आथे, कहाँ जात, जा पहिली पता लगा का। वाह रे, मैं एला भेजथों, त वो मोला भेजथे, तेला देख। ए रुपेश, हाँ। हमर परिवार में हमन दुए भाई होथन। हाँ, हाँ। अउ दू भाई में ना, सबले बड़े भाई मैं हरों। हाँ। त बड़े भाई बात ला छोटे भाई मानथे। परिवार में सबसे बड़े भाई तें हरस। हाँ। हकना हकना तें खाथस। जाके पता लगा के नहीं आ सकस? अरे, खाए पिए गोठ ल गोठियाबे रे। नहीं बोलबो। वाह रे, अरे, ओए। ये जतका बइठे सब ला पूछ ले, बड़े भाई बात ला छोटे भाई मानथे, अउ तोला जाए लगही। मतलब तोर में पावर नहीं हे? ते वो समझ ले। ऐसे? हाँ। चल हम जावत हन। ले जा। ये कसवो बाई। अरे चंदा, ऐ मैं तोला बाई असन दिखत हों रे। भारी चरचर आवाज के हिमांशी, हाँ। ये विपत्ति हरो हरि मोर। ओ भाई। ये बंधना छोड़ो बंदी छोड़। होगा। एला कोन किही? ऐ नहीं जाना। ऐ ये कतका बेर किही? ओ भाई। ऐ ये कहने वाला कोन? होगा। ये ते सही सही बता। आएगा भागा। नहीं तोर बर बइठका हो आही, नहीं तोर बर बइठका हो आही। अइया तो भइया तो, ये गांव में आके का गलती करेंव, का गलती नहीं करेंव गा? तइसे मोर बर ते बइठका रखहूं कहि कथस। हाँ, हम तोर बर बइठका रखबो। वइसे में गांव के ते सरपंच होबस गा। नोहंव, नोहंव। अइ नोहस ना, वइसे में गांव के पटेल होबस गा। हाँ, हाँ। अइ नोहस ना, वइसे में गांव के मुख्य सियान होबस गा। हाँ, हाँ। अइ नोहस ना, नहीं गांव के सरपंच, न पटेल, न मुख्य सियान। त ते का हरस घुरघुरा? मैं चमका रहूं त मोला चमका दिस हिमांशी। अरे! ओए! ये डहर आ। काय? मिर्चा खाए कस लागिस रे। हल्का हल्का चुच्चुर लागत हे। अरे! वो बिचारी काकर गोहार करत हे, अउ ते ओला अंते अंते पूछबे त गारी नइ खाबे रे। काय? अरे! ओए! कन्हैया ल जानथस रे? हमर डेरसारा कन्हैया ला? तो थोथना कन्हैया। वृंदावन, अयोध्या, मथुरा, काशी वाला कन्हैया। वो अइसे बांसुरी बजाथे तेला? अभी नइ देखेस रे, कतका कन साड़ी देत रिहिस कन्हैया। वो में हमर डेरसाराच कन्हैया हरे। तो थोथना कन्हैया, ओकरे गोहार करत तो बिचारी जावत हे, अउ ते ओला कुछ भी पूछबे त गारी नइ खाबे रे। अइया तो भइया तो, अइ मैं जतिक बेर के हंव ततिक बेर के गा। ते मोर से मजा के मजा गोठियाथस भाई। हाँ। अइ मैं तुमन ला सोला आना पूछथों, अइ तुमन कते डहन के हरो कथों गा। बता रे, बता रे, बता रे। ते मोला कथस वो? हव भाई। मोला कबे ना? हव गा। ते मैं संवत मोर ददा डहर के। अरे, अरे, अरे। अउ ये बठवा असन खड़े हे वो। हव भाई। ते ममा डहर के या। अरे, अभी जतक बेर के हन ततिक बेर के हमन बतात हन, हमन दुए भाई होथन अउ सग्गे भाई हन कहिके, त ते कइसे अंते अंते बतात हस रे? हाँ, हम बने ल के। का बने के? हाँ, हम बने ल के। का बने के? का बने ल के कथस ते? हाँ। ये बता। हाँ। दाई हा जब पहिली तीजा गिस। के रिहिस? बता रे, बता रे। ते मोला कथस वो? हाँ भाई। मैं हा लाली गाय के, ये हा धौरी गाय के, ते सफेद गाय के। हाँ रे। अरे, झउहा ल धर के आबे, चोथा चोथा गोबर ल बीनबे। तहन हमर घर अत्ता कुछ उच के खरही होही। ओइसने कहात रे। अइया अइसने बोलत हे। चंडाल, मैं वइसन नहीं पूछत हों गा। हाँ। अइ मैं तुमन ला सोला आना पूछथों, अइ तुमन कते जिला रथो कहिके। बता रे, बता रे, बता रे। मोला कथस वो? हाँ भाई। मैं हा मुसवा बिला के, अइ, अइ। ये हा केकरा बिला के, ते हा सोढ़िया बिला के। अरे, हौला म पानी धर के आबे, बिला म डारबे, तहन मुड़ी ल अइसे निकालहूं। तहन मैं तोर थोथना नइ दूहूं। ओइसने कहात रे। ओइसने बोलत हे। वाह रे। अइ, ये देखे बहिरी, ये चंडाल बने बने पूछथों त रंग रंग के जवाब ल देथे वो। ये दे बगल में ओकर बड़े भाई खड़े हे, जाके उही ल सोला आना पूछ लेते हो। अइ सुनत हस भाई? हाँ, सियान। ये चंडाल बने बने पूछथों त रंग रंग के जवाब ल देथे गा। हाँ। अइ मैं तुमन ला सोला आना पूछत रहे हों। हाँ। अइ तुंहर नाम, तुंहर गाँव, कते जिला रथो। अच्छा, हमर मन के तो पता पूछथस। अइ ये तो पता पूछेंगा। सुनत हस? हव गा। मोर नाम हे नरेश कुमार साहू, ग्राम गातापार, जिला धमतरी के रहवइया हंव। एकर नाम हे रुपेश कुमार साहू, ग्राम असोगा, थाना रानीतरई, जिला दुरुग के रहवइया हे। छत्तीसगढ़, छत्तीसगढ़। कोन कहा तोला महाराष्ट्र के हरे कहिके? त बतावत हस त सब बता। सियान, हमर मन के अता पता पूछ डरे। अइ पूछ डरे। तैं कहाँ ले आथस अउ कहाँ जाथस? तोर अता पता का हरे वो? ये मोला पूछेस गा? हाँ। अरे मैं ग्राम पर्री गुड़ा करीब बदर जिला बालोद के रहने वाली हूँ गा। हाँ, सियान। अरे का करबे भाई? हाँ। मोर पति परदेस गे हे गा। हाँ। उही बने बने रहे कहिके मोर गांव के भोला भगवान के मैं पूजा करे जात हों। हाँ, सियान। ये रस्ता म जात जात दोनों भाई से मुलाकात होगे गा। हाँ। तेकर ले मैं एक झिन का जाहूँ भाई। हाँ। चलो तीनों कोई पूजा करके आ जातेन गा। चल सियान। चल भाई। पति हरो हरि, बांधी ना छोड़ो बांधी छोड़ो। जय हो। तोहर छोड़ के प्रभु जी, तोहर छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं। जय हो। पति हरो हरि, बांधी ना छोड़ो बांधी छोड़ो, तोहर छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं। तोहर छोड़ के प्रभु जी, कोनो नहीं। सही बात है सियान। जय हो। हाँ सियान। सही बात हो। ऐ सुनत हस भाई? हाँ। ये तो हमर गांव भोला भगवान के दर्शन करके आगेन गा। आगेन वो। चल, एक झन मलम गंगा मैया हावे भाई। हाँ। ऐ चल माता के दर्शन करके आ जातेन गा। चलो, चलो। चल भाई। पति हरो हरि, बांधी ना छोड़ो बांधी छोड़ो, तोहर ऐ सुनत हस भाई? हाँ। चल मला गंगा मैया के दर्शन करके आगेन गा। आगेन वो। चल नानगा बमलेश्वरी माता हे भाई। हाँ। ऐ चल माता के दर्शन करके आ जातेन गा। चलो, चलो। चल भाई। पति हरो हरि, बांधी ना छोड़ो बांधी छोड़ो। चॉइस सेंटर बड़ौदा, आपकी ओर से 50 रुपया। सम्मानित गजेंद्र उड़ीसा बॉर्डर से आप 20 रुपया, आपको भी बहुत बहुत धन्यवाद। साथ ही संरक्षण विश्वकर्मा जी 50 रुपया, आपकी ओर से भी। रेवाराम साहू जी, आपकी ओर से 50 रुपया। आप सभी को हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। हाँ, उप सरपंच के बड़े भैया निर्मल कुमार गंजीर की तरफ से 51 रुपए की सप्रेम भेंट। आपको हमारी संस्था की ओर से हार्दिक बधाई। धन्यवाद, धन्यवाद। अई, काला बताओं बहिनी, काला वो। आज हमर गाँव महोत्सव होथे कहिके वो। अई, हमर गाँव सियान बन जा घूम फिर के आ कहिके। अधिक बेर होगे हमर सियान के त पता नहीं हे वो। अई, तुमन देखो जल्दी भेजो। अई, कहाँ जाथे, कहाँ जाथे, तेकर पता। तोर खटिया रेंगा घोर घोड़ा नहीं तो, तोर आँखी का फूट गे का रे? डोकरी चकचकही नहीं तो, मार रसगुल्ला ल खा ले हस। हाँ, हाँ। अउ चकचिक, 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 चकचिक करथस। अरे, अरे, सियान, अई सियान आदमी गा, मोर आँखी नहीं दिखत हे, नहीं दिखत हे, तोर आँखी का फूट गे का रे? त तो बिरौनी डहर ले नहीं देख सकत डोकरी। आई, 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 आई। आई, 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 चुचरू हरस का रे। वाह, चिंडर हस का डोकरी दाई। अरे, चिंडर बेटा, चिंडर हे। आई ननपन में रहत बेटा। हाँ। त कइसे तरिया पार में अंगठा चुचरस रे। अउ जे दिन मोर अंगूठा हा छूट जा डोकरी दाई। हाँ बेटा। ते दिन मोर अंगूठा ल धर के ते कइसे चुचरत रहस या? ए चंडाल हड़ंग रख के गोठियाथस रे। काला बताओं बेटा, काला रे। हाँ। ये दादा हम महोत्सव करवाथन गा। हाँ। त तोर बबा ल देखे बर भेजे हंव गा। हाँ। अतिक बेर होगे तोर बबा का त पता नहीं हे बेटा। हाँ। आई तोर बबा ल देखेस का गा? बबा ल के डोकरी दाई? हाँ बेटा। हम बबा ल देखे नहीं आ। आई कहाँ देखेस गा? वह दे करके होटल में। आई वह दे वाले होटल में। हाँ। हाँ बेटा। ये पार माईलोगिन। आई, आई, आई। ये पार माईलोगिन। आई, आई, आई। बबा बीच में बइठे हे। बइठे हे। मार बड़े बड़े भजिया खवात हे डोकरी दाई। तोर बबा भजिया खवात रहिस बेटा। हाँ। का दुख ला बताओं, का दुख ला गा? हाँ। अतिक दिन होगे हमर बर बिहाव बेटा। आज मोला रसगुल्ला के रसगुल्ला बेटा। रसगुल्ला के झोल नहीं रे। बने कढ़ी चूके कना डोकरी। रंग रंग के गोठियाथस बेटा। तहूँ मन नाचा देखे जाथस बेटा। हाँ। तोर बबा ल देखबे तुरंत भेज दे। बे मोर नंबर मत लेबे। ले जान बेटा, जल्दी भेज देबे गा। ले चल, हाँ, ले जा बेटा। चलो, जा। हमर घर तुँहर डोकरी दाई देखे हव, कते डहर गे हे, अतक बड़े लोक महोत्सव होत, फेर कोई जनी ओकर दर्शन नइ आत, घर डहर जात। एती जथों त ओती जथन, एती जथों त ओती वो, एती जथों त ओती जथन, एती जथों त ओती वो। ओ नजर के जादू मंतर बना दे हे मोला वो। मोला झुलझुला बना दे हे, मोला झुलझुला बना दे हे, मोला झुलझुला बना दे हे। डोकरा चकचकहा नहीं तो। मार आधा पाल पी ले हस, अउ चकचिक, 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 चकचिक करथे डोकरा। ये हमर सोहनई गाँव रे, फालतू बेइज्जती मत कर। फालतू बेइज्जती करत हस ते? अरे, काय? मैं काक मारे मरत हों, तोर उस्मान छूटे हे बेटा। डोकरा नहीं तोला इहाँ के मन गोल्लर समझ के ढील दे का डोकरा? देखत हो दादा हो, तुमन मोर गोल्लर ढीले हो, ये टूरा गोल्लर ढीले कहा तेल देख। अरे! काय? मैं काक मारा मरत हों, तोर उस्मान छूटे रे। ते काबर मारत हस डोकरा? अरे! ओए! तो डोकरी दाई देखे बेटा? डोकरी दाई कथस बबा? हाँ। हम डोकरी दाई देखे हन जा। कते का देखेस रे? ये डहर आ ना डोकरा। नहीं तो धुरपैया दे दूँ मैं, बता देत हूँ। ए! ओए! कते का देखे बेटा? हम डोकरी दाई देखेन बबा। हाँ। मार अब्बड़ मोटरा ल धरे हे बबा। तो डोकरी दाई हरे? त गा। हाँ। अउ वइसे सड़के सड़क जात रहे बबा। तो डोकरी दाई हरे? त गा। हाँ। अउ इंचे सरपंच होरी। होरी ला रे। त गा, साहू गा। हाँ, हाँ। मार गाड़ी में दम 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 आत रही बबा। वो होरी लाल हरे। त गा। हाँ। अउ डोकरी दाई ओकर कनिहा ल धरिस बबा। होरी लाल सरपंच के कनिहा रे। त गा। हाँ। अउ मार गाड़ी ल स्टार्ट करिस। होरी लाल हरे। त गा। हाँ। उकरे सन में उढ़रिया भगा गे बबा। अरे। हाँ। मैं ठेलहा हो गेंव बेटा। ते झोलटू राम हो गे डोकरा। अरे। मोर रांध पसा कोन दिही रे? तोला रांधे पसा नी लागे। हाँ। मार मुठिया दमकाबे। हाँ, हाँ। अउ तान टेकाबे। अरे सारा, अउ मेछा रहा टेकाथे तेल देख। अरे, ओए। मैं होरीलाल ला खोजत हंव। हाँ। अउ ते तो डोकी दाई मिलही ना। हाँ। तुरंत घर डहर भेज दे रे। भगा गे, काला मिलही डोकरा। भेज दे बेटा ना। हाँ, हाँ, हाँ। मैं होरीलाल ला खोजत हंव। अरे बने हे, बने हे, बने हे। अइसने घुमात रह, अइसने घुमात रह वो। ए गाँव म तो तोला गोल्लर ढिले हे। तेकर सेती वो गली, वो गली जात हे। घर के काम बूता बाचे तेला कोन करही वो? अरे, का होगे वो? पंगा नहीं लेने का। अरे, का कर लेबे? देखे नहीं हे, तेला देखा दूं। अरे, काला नहीं देखे हों। ते सोचत हस बस। हाँ वो। तोला मार दूं। आई, आई। ते मोला मारहूं कहिके कथस सियान। मारहूं। अधिक दिन होगे हमर बर बिहाव ल सियान। हाँ। मोला टच कर देता, हाथ नहीं लगा हे। ते मोला मारहूं कहिके कथस। हाँ, मारहूं। देखी मत चला। ते मोर गुस्सा ल मत बढ़ा। अरे, का कर लेबे? ते देखे नहीं हे, तेला देखा दूं। अरे, काला नहीं देखे हों। तोर जगह देख के मारहूं, पोंडा देख के मारहूं। एकर नहीं बनत हे। नहीं बनत हे। हाँ, स्टैंड अप। अइसे वाइल दबा के रखथंव। ये कर भाई। आई, आई, देखे बहिनी, देखे वो, तुंहर गाँव म आके मोर बर जगह खोजत हे। हाँ। कतिक में रहत हे। ते मोर गुस्सा ल मत बढ़ा। अरे, का कर लेबे? डोकरा ढाकरा हे त अइसने मार दिही कहात हों बा। हाँ, वो। तोला अइसन हाथ में थोड़ी मारहूं। अरे, का में मारबे? लउठी। बोल भारत माता की। अइयल कहीं लागथे नहीं लागे, मोर पाँव परथे हा। डहरे रोगही हो, मैं तो डोकी दाई भारत माता के गोगरे पाँव परथे। ते ये दिन आते सियाने आते हो। ओए। मैं तोला बने बने जाबो। हाँ। महोत्सव देख के आबे कहिके केहे हों। हाँ। तब बने बने घूम फिर के आ हा। हाँ। तब वो दे करके होटल में बइठ के। हाँ। ये दू झिन माई लोग ला मिर्ची भजे खवा। रहा, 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 रहा। हाँ? ओ होरीलाल सरपंच सन कहाँ गे रहे? ये कोन होरीलाल हे वो? सरपंच। आई कोन? आई, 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 आई। ओ नाटी टूरा ल कथस वो? आई, आई सियान। हाँ। ये त अभी पंचायत डहन गे रहे वो। हाँ। त अभी का निकले हे वो? महतारी वंदना। महतारी योजना निकले हे। हाँ। त उही नाटी टूरा ल कथों। हाँ। चल तो बेटा कन बेल्हारी लाबो कहिके। हाँ। ओकरे साथ फटफटी में बइठ के गे रहे। ये देखे ना, मैं होरीलाल सर दूसरा शक कर डारे हों। देखे सियान, हाँ। त उही में तोला कथों। हाँ। बने महोत्सव देख के आ हा। हाँ। बने प्रेम के बात ल कर लेते, ते का छोड़ देते? ऐसा। धीरे से चुम्मा ले। करके नथनिया धीरे से चुम्मा ले। करके नथनिया धीरे से चुम्मा ले। तारीकी नथनिया। आई जस बुढ़ाथस त जवानी बढ़ते छू। मोर जवानी देखे कहाँ हे? आई कल दोनों जवानी के मस्ती में झूम। आई, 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 सियान। हाँ। का दुख ला बताओं, का दुख ला वो? हाँ। ये तरिया नंदा म नहाय ल जाथों, हाँ। त एक संग संगवारी मन वो। हाँ। अपन बहू के रंग रंग के, रंग रंग के तारीफ ला करथे वो। अच्छा। मोर बहू एला रांधिस, मोर बहू ओला रांधिस। हाँ। अब यहाँ देख ले सियान, हाँ। हमर बेटा के नानपन में बिहाव कर देन वो। अरे हाँ। नहीं आज ले समधी घर के खबर आई, नहीं आज ले बहू के मुहूर्त ला नहीं देखे वो। समधी घर के खबर आ गे हे। आई, आई, आ गे हे। लिखना समाचार मालूम हाँ वो। कि तुंहर बहू सज्ञान हो गे हे। हो गे हे। ये वाक लेके हो ये गे। भाई, समधी घर के खबर आ गे सियान। हो। आई तो सूरज बेटा कब अवइया हे? बिल्कुल आ जवइया हे। ए, अवइया हे। हाँ। त जान से ना, अभी रोपा पानी चलत हे वो। हाँ। आई बनिहार मन ला देख के आते। हाँ। तो रात ले मैं खाना वाना बना के रखते हूँ। ऐसे? हाँ, सियान। अब मोटर डहा ले नहा के आ जाहूँ। आई बात तो जाही ले जाना। जात हो, हाँ, जात हो, सियान, जात हो। जाओ। न धरती मा हे कुंवर। सूरज। मैं पढ़ाई करे बर रायपुर शहर गे रहेंव। पढ़ाई के साथ साथ नौकरी के भी फॉर्म भरेंव, जेमे मोर नौकरी लग गे। ये बात ला मोर माँ अउ बाबूजी ल बताहूँ ना, त खुशी के मारे झूम उठही। तो चल, चल, चल। नजर की महक। माँ, ए माँ। अरे सूरज बेटा, आ गेस हाँ, का? माँ। अरे बेटा, पानी का। बाप रे, अरे माँ। खुशी रह बेटा, ये धर मोर बेटा। एक माँ भी। ये हा पसीना के मारे लट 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 करत हे। अपन मया करथे अपन मतारी हो। अरे ये सूरज बेटा, हाँ, माँ। अरे बड़ धुरे लाहस का। हाँ। चल बेटा, ते नहा खोल ले। हाँ। मैं तोर बर गरमे गरम नाश्ता बना देथों गा। कस माँ, मैं तोला पूछथों, काला आज तक मैं कभी अकेला नाश्ता करे हूँ? नहीं करे हस बेटा। फिर एक बात हे माँ, हाँ। जितना टाइम के आथों तोला देखथों, बाबूजी नहीं दिखत, कहाँ हे? तोर बाबूजी ल कथस का? हाँ। अभी रोपा पानी चलत हे बेटा। हाँ। त खेत डाहन गिस हे, हाँ। ते घर डाहन बइठे रह बेटा। हाँ, माँ। मैं तोर बाबूजी ल तुरंत बला के आथों। ठीक हे, माँ। हाँ, ले बेटा, मैं जल्दी आथों। माँ। पथरा ला दे रे। आई, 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 सियान वो। और कोन आगे देखे ना, कपड़ा लत्ता ला बदलन देतिस वो। आई, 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 सियान। ओए। आई, लइका आगे वो। माँ कसम। लइका आगे, घर चल वो। का लागही कथों? आई त का बताओ? सोंठ, गुड़, तिली, शक्कर। त का बताओ? आई त काला देखथस? तें त लइका हे कहेस का यो? आई त काकर लइका आगे वो? मैं त भगवान अउ चिन्ह दिस। तोला लाज नहीं आय वो? रंग रंग के, रंग रंग के गोठियाथस सियान। हाँ। अइसने तोर मुंह फपथे वो। हाँ। मैं वइसन नहीं केहेंव सियान। त का केहेस सियान? अरे हमर गा सूरज बेटा आगे। ओहो, मैं वो बुढ़त काल में उच्च हमन ला चिन्ह दिस भगवान कहिके। ये गातापार में 7 दिन के राम सही है सियान। घर डाहन बेटा इंतजार करत हे वो। हाँ। चल ना मुलाकात कर लेते तू। अइसे? अरे चल ना सियान। चल, चल, चल। वाह, बाबूजी। ओए। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटा। कइसे बाबूजी? ओए। तोर पहिराई बर घर भी नहीं माढ़े गा? ओहो बेटा। हाँ। हमर ते कथस घर में एक पाँव नहीं माढ़े कहिके। हाँ बाबूजी। हमर क्षेत्र में भी ना, हाँ। लोक महोत्सव के मारे खरही गंजा गे हे बेटा। हाँ बाबूजी। बिकट लोक महोत्सव रे। हाँ। त ये गातापार वाला मन का कथे? का कथे? हमर गांव लोक महोत्सव होत हे। हाँ बाबूजी। त मड़ई कहान ते मेला कहान रे। हाँ। इही में नहीं। हाँ। डांग ला निकालबो कथे। हाँ बाबूजी। अउ जब डांग ला निकालिस ना, हाँ। ओ लक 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 हालत रहा बेटा। हाँ बाबूजी। समिति के अध्यक्ष अउ सरपंच का कथे? का? कोन ला बलाबो? हाँ। अच्छा, ओ मोखा वाला मेछर्रा ल बलाए। तोला याद करिस का? मोर याद करिस बेटा। हाँ बाबूजी। जइसे वो अटल चौक में आएंव नहीं, हाँ। उही कर नाली में गिर गेंव। देगा। त नहा के आत हँव। हाँ। का बात हे, धीर लगा बता। बाबूजी, आप मन मोला पढ़ाई करे बर रायपुर शहर भेजे रहेव बाबूजी। हाँ। पढ़ाई मोर कंप्लीट हो गे। हो गे। पढ़ाई के साथ साथ नौकरी भी फॉर्म भरेंव, हाँ। जेमे मोर नौकरी लग गे बाबूजी। हाँ। नौकरी के बारे में तोला बताहूँ ना बाबूजी, हाँ। त खुशी के मारे झूम उठबे बाबूजी। रहा, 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 रहा। हमन गे रहेन काली, कोन गाँव हे गा? धौरा भाठा। धौरा भाठा। मोर लइका बताइस बाबूजी नौकरी लग गे कहिके। खुशी के मारे जादा नहीं ददा हो, आधा पाव ल मारेंव। ओ जब लड़बी लड़बी ये वो ये। ओती लागे करिया कुकुर, ये दे ल धरिस त बाँच गेंव। कभी कभार सुख खुश नहीं, काल घलो हो जाथे। ए बेटा, हाँ बाबूजी। एक कन धीर लगा बता। ठीक हे बाबूजी। हाँ। ए तुरत बेटा सूरज ला बाबूजी। हाँ। ए तुरत बेटा सूरज ला। हाँ। पुलिस के नौकरी मिल गे बाबूजी। अरे, अरे, कइसे करथस तू? अरे, का हो गे, का हो गे, का हो गे? अरे, मैं का करी के, मैं का करी गा रे राजा, मैं का करी के, मैं का करी गा। आई मोला छोड़ दे जोड़ी। अगले साल के देवारी बर ओकर घर ले कुम्हड़ा कोचा ल चोरा चोरा के लानेस राजा। ए साल के देवारी बर कोन लानही जोड़ी? आई मोला ते छोड़ देस राजा। आई। देखत हो दाई हो, मार लोक महोत्सव होत हे अउ सब झन भंडारा म झारा झारा खावत हो। मैं अतक बेर ले काकरो कहीं नइ चोरांव। अउ ये मोला चोरहा धरत, ते मिर्चा भजिया खात रहे, मैं तोर ढेंठा ल धरे हंव, पर ये मन देखो ढेंठा ल चोरा हे का? आई, आई, का हो गे? आई, आई, का हो गे? का हो गे? आई, का हो गे? हमर सूरज ला। आई, हमर का सूरज ला। पुलिस के नौकरी। आई, मोर बेटा पुलिस में लग गे सियान। ते मोर मुंह बात ला छीन डरे सियान। हाँ। अतिक मैं कमा कमा के मोर बेटा ल पढ़ा लिखाए हंव। हाँ। सूरज बेटा मोला फल ला दे दिस। दे दिस। ये का करों सियान? हाँ। ये तरिया नंदिया म नहाय ल जांव। जाथस। माई लोगन मन कइसे कहय? हाँ। आई घोदे बहिनी। हाँ। आई लमसेन के बाई, आ कहय वो। बोला वो। आई मोला कहय। हाँ। अब का कथे सुनत हस? हाँ। आई घोदे बहिनी। हाँ। आई पुलिस वाले के मम्मी आथे हो। बोला वो। हाँ सियान। मैं सुबह के रहा हूँ नहीं। आय, आय। तन गाड़ी देखिस त जान डरिस। कइसे हो? लमसेना आगे, लमसेना। आई, आई तोला वो? हाँ। हाँ वो। अउ अभी चलत रिहिस नी कथा, हाँ, हाँ। वो जंगलिया डांस वाला। हाँ वो। तब कहत रहे रे। कइसे हो? बइठो, बइठो, पुलिस वाला के पप्पा के नाच हे। भाई, कही सियान कही वो। हाँ। ये सुनत हस सियान। हो। बेटा ला 3 अउ 4 दिन बीत गे वो। हो। चल न अइसे करतेन का वो। हाँ। चल न समधी घर के खबर ला बता देतेन वो। हाँ, चल। जातिस बेटा बहू लेवा के लान लेतिस। चल, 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 ले, चल, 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 चल। आई, आई, सूरज बेटा। हाँ, माँ। आई, आ तो, आई, आ तो। का बात हे, माँ? का करबे बेटा? हाँ। तोला नानपन में पढ़ा लिखा विदेश भेज दे रहेन गा। हाँ, माँ। फेर का करबे, तोर बाबू छोड़े एक बात छुपा के का बात हे, माँ? आई, ते नानपन में रहिस बेटा। हाँ। त तोर दादी रहिस गा। हाँ, माँ। तोर दादी के मन ह रहिस हे हाँ। कि मोर नाती के नाती बहू ल देख लेतेंव कहिके। हाँ, माँ। त का करबे बेटा, तोर नानपन में परा बिहाव कर दे रहेन गा। तोर दिमाग खराब हे, माँ। तुमन परा बिहाव वाला बात करथो? अरे, तोर दादी के मारी तेकर सेती करना पड़ गे बेटा। हाँ, माँ। त ये परसों समधी घर के खबर हे बेटा। हाँ। तुंहर बहू ल लेवा के लान लूं कहिके। हाँ, माँ। अब मोरे मन होथे बेटा। हाँ। उही बहू आतिस त एक लोटा पानी पी लेतेंव कहिके। हाँ। त जान बेटा, बहू ल लेवा के लान लेतेस गा। ठीक हे माँ, हाँ। ते बोलत हस ना, तोर बात ल नइ काटों माँ। हाँ, फेर एक बात हे माँ, ना तो मैं गाँव देखेंव, हाँ। ना तो मैं रस्ता ल देखेंव। जाहूँ, जाहूँ का कर माँ? सही बात हे बेटा। हाँ। ना गाँव देखे, ना रस्ता ल देखे, हाँ, माँ। त अइसे करथों बेटा, हाँ। तोर बर एकाधी संगवारी खोजवा देथों। हाँ, माँ। तहान दोनों भाई चल दुहू, हाँ। अब बहू ल लेवा के लान लुहू गा। हाँ, माँ। आई, आई सियान। ओए। आई बेटा मान गे वो। मान गे? आई मान गे। हाँ। त एके झन नी जांव माँ। हाँ। मोर बर एकाधी संगवारी खोज दे कथों। संगवारी वो? हाँ वो। ले मैं बता आई ले बता दे वो। ये सूरज। हाँ बाबूजी। का कहत रहे बेटा? बाबूजी, हाँ। ना तो मैं गाँव देखेंव, हाँ। ना तो मैं रस्ता ल देखेंव। हाँ। जाहूँ, जाहूँ का कर सकत बाबूजी? अच्छा। हाँ। तोर संगवारी गा? हाँ बाबूजी। बचपन के? कोन? लेड़गू। लेड़गू? हाँ। ना तो ओकर पास अक्कल हे, ना तो दिमाग हे, अउ ते मोर साथ भेजहू। ओहो बेटा, हाँ। पूरा अक्कल आ गे हे ओकर। कइसे बाबूजी? 40 एकड़ के जोतनदार। 40 एकड़ के जोतनदार? भैंसी चराथे बेटा। भैंसी घलो चलाथे? ओ, बाल्टी बाल्टी दूध बेटा। मतलब पूरा अक्कल आ गे ना? टीपा टीपा घीव रे। हाँ। अभी रोपा पानी चलत बेटा। हाँ बाबूजी। होटल में रोटी पीठा ले लूहू। हाँ। अउ समधी ल भेंट पा ले कहि ठीक हे बाबूजी। ले जाओ बेटा। पाँव परत हँव बाबूजी। माँ, पाँव परत हँव। आइए, खुशी रह बेटा, जल्दी आहू गा। अरे, माँ बाली। ए, चिंता यादव, हवस का जी? ए, चिंता यादव, हमर भैंसी लेग जतेस यार। काय हमर घर सगा हे, त मोर बरदी डहर जात नइ बनत हे माँ से, हाँ। वइसे काकर घर के फेर पड़िया ढिला गे हे ते। छक, छक, छक जी, छक, छक, छक। ये बंगला पारी के। गेदे करके गोल्लर रे कथों ईमान से, जहाँ मन देखथे तहाँ मुँह चला पटकथे, हाँ। आ ललर गोल्लर, आज तोर सींग ला देवत हँव मैं। देखे दाई दीदी हो, एला मैं गोल्लर नजर आथों। ए गाँव के मन बोले गोल्लर ढील दे। कइसे रे? कोला गोल्लर बोलेस रे? कोला गोल्लर बोलेस रे? ये बेटा हमर गाँव म आय ले हे, हमर भका भक, भका भक मारथस ते। एक घांव टच लगा के बता। ए जी आ रे, ते कोला बेटा बोलेस रे? कोला बेटा बोलेस रे? मैं अपन बचपन के संगवारी लेड़गू ल देखत हों, अभी कहाँ कहाँ ले जा खा गे। मोला कइसन का लगना? चल मोर बचपन के संगवारी लेड़गू ल देखन दे। ए डाहन देखथों कोनो आदमी नइ दिखे, नहीं अउ डाहन नइ दिखे। या, एक झन दिखत हे, लेकिन यहू झन चमक गे। एला पूछों त पूछों कइसे? कोई बात नहीं, ए रस्ता म तो कोनो आदमी नइ दिखन ना, इही जाके एक बार अउ पूछ के देखना चाहिए। अजय! ओ जी, ओए, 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 ओए! माँ ला तो खा गे, भा ला तो खाबे करही। कोई बात नहीं, ए रस्ता म कोनो आदमी नइ दिखन ना, एक बार पूछ के अउ देखना चाहिए। अजय! ओए, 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 ओए! अरे तू ही कहाँ थे रे भाई? ए पीछू डहर बाचे, यहू ल मारबे का? अरे नहीं मारों, ई डा ना। काय? ते हा मोर संगवारी ल देखेस का? कइसे मैं ठेका ले हँव तोर संगवारी के? अरे, उसन नइ काहत हों रे भाई, ते ते मोर बचपन के संगवारी लेड़गू ल देखेस का? लेड़गू ला? हाँ। त ते कोन हरस? अच्छा, मोला कहेस? हाँ। मोर नाम हे सूरज। ते सूरज? अरे! देखे, सूरज कथे त सूरज कथे। अरे, मोर नाम सूरज हे जी। तोर नाम सूरज हे? हाँ। ले देखे, ये मोला नहीं पहचान सकत। अउ ये मोर बचपना के संगवारी हे। हाँ। अब मोर नाम तो लेड़गू हे। तोर नाम लेड़गू हे? त जी। मोला क्षमा कर दे भाई, मैं तोला गलती मार परे यार। कोई दूसरा होतिस ना, हाँ। धरतेंव कालर ला, अच्छा। अउ भवा के फेंकतेंव वहाँ। अरे बलवाले, सुन रे भाई, हाँ। मैं तोर बर ठीक काम लेके आहूँ। काम लेके? हाँ, का चल लेवाल जाना हे। छेरी लेवा बर? अरे बाई लेवाल जाना हे रे। ले देखे, बर न बिहाव ह, बाई लेवाल जात। अरे, मोर बर बिहाव ल तो महूँ नहीं जानों रे। त कइसे दूसरा के बाई नान डरबे? अरे, हमर घर के माँ बाबूजी मन ना बचपना में कर दे रहिस हे। अतकी जान जान के? रे, बने इतना पान करे, पर्रा बिहाव कथे ना, हाँ, हाँ। इसने कर दे रहिस। त मैं कहत रहेंव चल जाना हे, कहत रहेंव। त जाए बर जाबो? हाँ। त फोरन लवली चुपरबे तभे तो। अरे, फोरन लवली नहीं कहे रे, ओला फेयर एंड लवली कथे रे। हाँ, हाँ, अउ हाँ। सुन ना भाई, ओला चेहरा में लगाथे, अउ मोला ना उतना फैशन ऐसन मोला अच्छा नहीं लगे। मोर हिसाब से तिही डहर लगा डरतेस कहत रहेंव। मोर के जाए बर जाथों। हाँ। फेर मैं लगाए बर लगाथों। अच्छा। हाँ। त कहाँ हे? वाह, वो चोट्टा मन चोरा ले मार से। हाँ, ये दे दे। ले लगा रे भाई। कच्चा बेर के चोरा ले, देख, ले लगा। हाँ, मोरे पाउडर ला चोरा ले, एकदम। ले भाई, कइसे करबे गा? ले ते जल्दी लगा। हाँ, हाँ, हाँ। हाँ। लगा। अउ सुन ना, सुन ना। हाँ। अउ तोर सारी हवे त नहीं हे? वाह, सारी कइसे नहीं रही रे? नंबर देवाबे लिया। अरे, वो चल तो ले रे, वो तो, अरे दादा, अउ तब एक नंबर लगत हे ते हा। एक नंबर के लगत हे। एक नंबर के लगत हे। अउ सुन ना जी। हाँ। अउ तोर ओंठ कर एकदम लाल लाल लगत, तिसने वाला मोरम लगा। अच्छा, एला के? हाँ। जब मैं तोर पता पूछत आत रहेंव ना, तो ठेला वाला भैया कर ना पान ला खाए रहेंव, ओकरे सेती मोर ओंठ लाल हवे। अउ भैया बोलत रहे कि पान बिसरा गे, चल इसने जाबो कहत रहेंव। यहाँ मैं तो धरे हँव। वाह, सब को धर के बैठे हस का ते, मोर मन लेथस का रे? मन नहीं लेवत हँव। ले त भाई लगा। ये कइसे टाप से निकालों भाई? अरे इसे घुमा ले रे। ऐसे घुमा? हाँ। या। हाँ। या बड़े जल्दी निकल गे। या बड़े जल्दी निकल गे। हाँ। बड़े जल्दी निकल गे। अरे ते लगा ना। मैं लगावत हँव ना। अरे बाप रे, अउ तमे अमरीश पुरी कस दिखत हे ते हा। अच्छा लगत हे। एक नंबर के लगत हे। या। सुन ना भाई। हाँ। जाए बर ते जाबो। हाँ। फेर एक बात हे, वो रस्ता में गाड़ी चले ना मोटर चले। हाँ। त मैं कहत रहेंव चल पैदल जाना हे कहत रहेंव। मैं पैदल नहीं जाऊँ। काबर? मैं भले रेंगत चल दूँ। अरे, ए रेंगत तो पैदल का हरे रे? ये मन मामा फुफू भाई बहिनी। ओ, अरे मामा फुफू भाई बने वाले। मैं कहत रहेंव भाई, वो रस्ता में गाड़ी चले ना मोटर चले। हाँ। त मैं कहत रहेंव एकाठी गाना ना जानत हों ना, त सुना डरतेस कहत रहेंव। ते दूसरा कथा त मोर दिमाग टेंशन लगथे। काबर? अरे सूत के उठथों। हाँ। ये देखा मन घर में दूध दुहे जाथों। अच्छा। सांझ कन होथे। हाँ। गाय गरुवा मन ला मैं कोठा में लाथों। अच्छा। मोला गाना गाना नइ आय। मतलब तोला गाना गाना नइ आय ना? हाँ। मैं गाना एकाठी जानथों। अच्छा। सुनाथों कहत रहेंव भाई। ले सुना न त। अउ सुना भाई। हाँ। यहाँ पहाड़ मन तो देख रे। हाँ, पहाड़ मन तो एकदम ऊंचा ऊंचा हिमाल। अउ पेड़ मन तो देख। अब्बड़ ऊंचे ऊंचे हिमाल। अरे। चिरई ला देख। कइसे कहत हे? वहाँ चिंव चिंव कहत, वहाँ कोयली ला देख। कइसे कहत हे? वहाँ देख ना, वहाँ कुहू कुहू कहत, हाँ। वहाँ सफेद बेंदरा ला देख। वही तो, वही देख। कइसे करत हे? वही दांत ला देख, खिसोरत हे। अरे। इही डहर चघही तइसे लागत हे। चघही रे भाई। त सुनबे भाई। हाँ। त सुन। अरे गाँव के तीर तीर जंगल झाड़ी, गाँव के तीर तीर जंगल झाड़ी, अउ सन सन नदिया बोहात गाँव। सुनत हस भाई? हाँ। त सुन। मोर गाँव मा जी, हवे चिरई मन, रामायण गीत गावत गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन, रामायण गीत गावत गा मोर गाँव मा। गाँव के तीर जंगल झाड़ी, गाँव के तीर जंगल झाड़ी, सनन सनन नदिया बोहात गा मोर गाँव मा। हमर गाँव मा चिरई मन रामायण गीत गावत गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गावत गा मोर गाँव मा। मोर गाँव मा चिरई मन रामायण गीत गावत गा मोर गाँव मा। अरे, ये लेड़गू कते कर पिछवा गे। देखे, हमर घर के माँ बाबूजी मन कहत रहे कि ओकर पूरा अक्कल आगे, अउ इसने छोड़ के चल लूँ त माँ बाबूजी मन मोला खिसियाही। कोई बात नहीं, कते करे जाके देखना चाहिए। या, देखे, सगा घर बर रोटी दे रे, ते सबो लिजर खात, अउ सबो लिजर खा रे, ते सगा घर काला लेगबो? अरे, ते काला खाथस रे? अरे, सबो ल इजर खा डरबे, त सगा घर काला लेगबो रे? नहीं खात हों जी, अतकीच बर चिखे मांस। त कइसे ढंग के बइठ गे? एकदम घाम लागिस ना। अच्छा, घाम लगे थे, ओकरे सेती बइठ गे? हाँ, हाँ, हाँ। मैं कहत रहूं भाई, गाँव ह जादा दूर नहीं, ए पहुँचती पारी आगन चल जाबो कहत रहूं। चल, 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 चल। चल। आहा। का होगे रे, का होगे? आहा। का होगे? कइसन एकदम वहाँ चकाचक, चकाचक दिखथे भैया। अरे, इही गाँव हरे रे। इही गाँव हरे? हाँ। वहाँ देख ना, वहाँ देख ना भैया। का होगे? वहाँ एकदम पक्की पक्की मकान बने, देख ना जी। अरे, ए मंडल बस्ती, ए मंडल गाँव हरे रे। वहाँ देख, देख तो, वहाँ, वहाँ, वहाँ देख। वहाँ ईंटा ईंटा घर बना हे, देख ना, रे, देख। सबो पक्की घर ईंटा के बनथे रे। त हमर घर ह त माटी के। मैं तोला पहले बताय रहेंव ना, ए मंडल बस्ती अउ मंडल गाँव हरे। ओकरे सेती मन के जेतना पक्की घर बने ना, पूरा ईंटा के बने। अउ हमन गरीब गुजार आदमी ना भाई। हाँ, हाँ। ओकरे सेती हमर मन के घर हे ना, पूरा माटी अउ कच्ची के बने हे। अच्छा। सुन ना भाई, हाँ। गाँव में आबर तो आ गेन। हाँ। फेर एक बात हे, ना तो घर के पता मोला मालूम हे, ना तो दुवार के पता। मैं सिर्फ सियान भर के नाम ला जानथों मैं ह। हाँ। त मैं कहत रहूं ठेला वाला भैया कर जाते। वो सामने में ठेला वाले भैया करा? हाँ, अउ पूछ के आते कि धुरू साहू घर कते कर हे तेला। ऐसे? हाँ। ले चल, मैं पता लगा भाई। ए जी, ए ठेला वाले भैया। अरे क्या है जी? क्या क्या पान रखे जी? अच्छा, पान के बारे में पूछे? हाँ, हाँ, हाँ। कपरी है, बंगला है, मीठा पत्ती है, का पान चाहिए? बेशरम पान नहीं है? अरे बेशरम पान तोरे जैसे बेशरम आदमी खाही रे। ए सुन ले भैया। हाँ, बता ना का। ओ ऐसे पीथे का, सफेद असन रथे जी, रेलगाड़ी असन धुआं निकलथे। त कस जी, ओकर नाम ला नहीं जाने जी? सुरता भुला गे मानसे। ऐसे का? हाँ, हाँ। हवे ना, पनामा है, चामसा है, ब्रिस्टल है, का चाहिए? टोटल दे दे ना। अरे ले जाना ये दे। सुन तो भाई। हाँ, बता ना का। ते इहाँ के धुरू साहू जानथस का गा? धुरू साहू? हाँ, हाँ, हाँ। हमार गांव में तो वहाँ चार झन हे यार। चार झन हे? चार झन हे धुरू नाम के, चारों झन साहू हे। अरे वो मोटा टाइप से हे का, गोद्दा टाइप, भैंसा टाइप? अरे भैंसा वैसा नहीं कहा भैया, वो मोटा तगड़ा हे। हाँ, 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 हाँ। अउ कान मन में बाली पहिने हे। हाँ, नथा हे, नथा हे जी। हाँ, ओला जानथे यार, वो मोर खास आदमी हे। त ते कइसे नहीं नथा हस? अरे ओकर बात अलग हे, मोर बात अलग हे यार। ऐसे? हाँ। ओकरे घर जाना हे भैया। अच्छा, ओकरे घर जाहू जी? हाँ, हाँ, हाँ। कौन गांव रथे जी? मैं, हाँ, मैं अशोका रथों, अशोका। अच्छा, अशोका रथो ना? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ, ये गली दिखत नहीं सीधा? हाँ, हाँ, सीधा गली। है, सीधा गली में जाओ। हाँ। एकेच कन जाओ, तहन दाएं साइड में अउ गली हे। ऐसे? हाँ, जैसे दाएं साइड के गली मुंह रखू नहीं। हाँ, हाँ। तहन एकेच कन जाओ, तहन बाएं साइड अउ गली हे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, जैसे बाएं साइड के गली मुंह रखू ना। हाँ, हाँ। उहाँ ले ओकर मकान दिखत हे, लोहा गेट लगे हे। ऐसे? उही हरे। ले, जय राम भैया, जय राम गा। जय राम, जय राम। भैया, हाँ। घर के पता मिल गे। घर के पता मिल गे? हाँ, घर के पता मिल गे। का बोलिस हे? सीधा जाना हे। सीधा जाना हे। ओकर बाद दाएं जाना हे। दाएं जाना हे। ओकर बाद बाएं जाना हे। बाएं जाना हे। फेर एक कन कहूँ जाबे ना। हाँ। तहन लोहा कपाट। अच्छा। ओमे गुजर लगे हे। अउ? ओमे सकरी लगे हे। सबो दरवाजा में सकरी लगे रथे रे। त बताई तेला बता दो। अच्छा, बताई तेला बतात हस। बताई सु मुताबिक ना, ये दे घर लगथे। इही घर हे? हो, त मैं कहत रहों, जा सगा बर पता लगा के आबे, कोनो हाबे कि नहीं तेला। त मैं ही पता लगाहूँ, ते काकर बर आए हस? अच्छा, मतलब मोर साथ आज, मतलब ते नहीं जास ना? ते नहीं जा सकस? अच्छा, तो नंबर नहीं चाहिए ना भाई के, मैं जात हूँ मैं। वाह, जाबो ना, जाबो ना। जाबे ना? हाँ। तो जल्दी पता लगा का? ऐसे? हाँ। ले चल, ठीक हे। ले जा भाई। ए पारा सगा, ए पारा सगा। अरे यार, कोन आदमी सुबह का मोर महटी में चिल्लात हे? अउ कपाट ल नहीं खोलूं त मोर नाक कान ल फोड़ डरही। अरे घुच दे रे भाई, हमार कपाट स्प्रिंग वाला हे, गिरबे ना तोर 32 पूरा बाहर आ जाही। बाबा रे तो बाबूजी। खुशी रह, खुशी रह, खुशी रह। अरे! का? बाबा ने रे। ये कोन हे? ये ससुर रे। इही तुम्हर कुकुर हे। चुप। पाँव परत हँव। खुशी रह। पाँव परत हँव। चुप। तेरे कहे उल्लू कहीं के? घुघुआ नहीं तो। ते पूरा बधिया, बधिया। ते पूरा सुरास। ते गिधवा से कम नहीं हे ते ह। मैं आ तो बाप, मैं आ तो बाप, मैं आ तो बाप। जा बेंदरा, खिस खिस करबे कर। हाँ, पीछे से, चुप रे बल्लू। दबा दूं। वाह। मैं तो चिन्हत नहीं बाबू। आप मन कहाँ चिन्हू बाबूजी? हाँ। आप मन चिट्ठी भेजे रहो ना। हाँ। आप मन के दमाद सूरज हरो गा। बात सब बढ़िया हे बेटा। हाँ। ये कोन हरे गा? एला कहिस गा? हाँ। ये मोर बचपन के संगवारी लेड़गू हरे गा। ना ये टूरी म दिखे। अरे गौंहा लोढ़ा रख। ना टूरा म दिखे भैया। चुप। चुप। तेरे कहे भोकवा कहीं के। भोकवा नहीं ते। बात ऐसे बेटा। हाँ बाबूजी। मोर बेटी अभी घर में नहीं हे। हाँ। मैं बला के लात, तुमन घर में रहो। ठीक हे बाबूजी। दाई ददा हो, मोर एक झन बेटी, जेकर नाम हे चंदा, पर ये लइका कहाँ गे हे, एक कन आवाज लगात हों। ये बेटी चंदा, आबे वो चंदा। ए बेटी चंदा। बेटी, कहाँ गे रहे वो? कहाँ गे रिहिस कथस गा? हाँ। ए दे नोनी मन कथे, "चल दीदी, एक कन मड़ई घूम के आबो" कि त चल दे रहेंव गा। अइसे का? हाँ। एक काम कर ना। का होगे बाबूजी? ये पारा कहूँ बाँचे, मड़ई जा घूम के आ जाबे। चलो भाई, जाबो। हाँ, चलो जाबो। अरे ते रात के 12 बज गे, मड़ई घूमथस, अच्छा लगथे वो? बाबूजी, हैं? ते अब्बड़ चिल्लाथस गा। चिल्लाहूँ कइसे नहीं वो? हाँ। ते गली गली मड़ई घूमत हस। हाँ बाबूजी। अउ तोर बाप इहाँ पोटरो पोटरो भूख मरत हे। तेकरे सेती केहेंव बहिनी मैं नी जांव कहिके, हमर बाबूजी अब्बड़ चिल्लाथे यार। अतका कन पेरा ल दे दे ना। चुप बे! ती खाबे पेरा ला। त भूख लागत त तनी खा सकस। तेरे कहे कुल्लू ती खाबे पेरा ला। खाए ते ह। बात अइसन बेटी। हाँ बाबूजी। हमर घर आए सगा। सगा? हव। अई कइसन सगा गा? लेवइया सगा वो। छेरी लेवइया। छेरी लेवइया। एक काम करबो, काली इहाँ जाबो मोखा अउ पड़की भाट। हाँ। तोर बर लुहूँ छेरी। हाँ। अउ मोर बर लुहूँ बोकरा। त तो बोकरा हमर बर मत आ। मैं ठेका ले हंव का रे? हमन हमर छेरी बर पत्ता टोर के लाबो। हाँ। अउ एकर बोकरा आके जनवे पत्ता की। बड़ा विचित्र आदमी, कुछ भी बोलथे। चुप रह। चुप। तेरे कहे कुल्लू। तोला ले बर आए वो। बाबूजी, हैं? न तो मैं बर जानों न बिहाव लेवइया कथस गा। बात अइसन हे बेटी। हाँ। तोर शादी ल मैं बचपना कर दे रहेंव वो। अई नान नान के ना बाबूजी। जेला सियान मन कथे पर्रा भांवर। हाँ। एक काम कर, सगा मन ले बर आ गे हे। हाँ बाबूजी। बढ़िया मुड़ी ल ढांक ले। हाँ। अउ लोटा म पानी धर ले। अउ सगा मन के साहेब बना के आबे बेटी जा। हाँ बाबूजी। आओ। सगा पानी, पाँव परत हों। खुश रहो। ए ले सगा पानी, पाँव परत हों। ए टुरा कइसे करथे गा? अरे, ते कइसे करथस रे? भैया। हाँ। भौजी इतना स्मार्ट। सही रे। भौजी इतना स्मार्ट। ते देखेस रे? ते सही देखेस रे? भौजी इतना स्मार्ट। हाँ। तो स्मार्ट कार्ड बनाने लगा। रे, तोर भौजी कतनो स्मार्ट रहे रे, लेकिन स्मार्ट कार्ड बनाना जरूरी हे रे। मैं बढ़िया भौजी ला अच्छा स्मार्ट हे, तो स्मार्ट कार्ड बनाने लगे। ते देखेस रे? हाँ, हम देखे हन। मैं तो नहीं देखे हूँ। कोई बात नहीं, घर में जाके देख लूँ मैं। हाँ। तोर चश्मा ल उतार के नहीं देखतेस? बाबूजी। हाँ। बाबूजी, मोला पुलिस के नौकरी मिले बाबूजी। पुलिस के नौकरी? हाँ बाबूजी। अरे बाप रे। अभी 2 दिन की छुट्टी मिले हे। हाँ। मैं कहत रहेंव जितना जल्दी होतिस ना विदा कर देतेस कहत रहेंव बात बाबूजी। सब बढ़िया हे बेटा। हाँ। एक भाखा मोर बेटी पूछ के मैं तुम्हाला ठीक हे बाबूजी। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। दमांद बाबू कहना हे। हाँ। पुलिस के नौकरी मिले कथे वो। पुलिस के नौकरी में अउ बाबूजी। 2 दिन के छुट्टी लेके आहों कथे। हाँ। तो जतका जल्दी हो सके विदा करो कथे, कइसे करो बताओ। बाबूजी, हाँ। अइसे कर ना गा। हाँ, हाँ। ए गातापार बस्ती के मोर सखी सहेली बुला देते बाबूजी। ना? हाँ। मैं बुला के लाथों ते घर में रह। हाँ बाबूजी। ए दमांद बाबू। हाँ बाबूजी। मोर बेटी कहना हे। हाँ। इहाँ के सखी सहेली मन ला बुलाते कहिके। हाँ बाबूजी। मैं ओकर सहेली मन ला बुला के लाथों। हाँ। जब तक तुमन बैठक रूम डहन चलो। ठीक हे बाबूजी। हाँ। अरे! काय? चल बैठक में। मैं काबर बैठक में जाहूँ? अरे? मैं गलती नहीं करूँ तो मैं बैठक में जा का करे जाहूँ? कइसे कर देगा तो? अरे चल ना रे बैठक में रे। मैं नहीं जाऊँ, मैं हाँ। गलती नहीं करूँ, काबर जाहूँ मैं हाँ? अरे, ए टुरा, ए जन खड़े रहिसे, अउ वा देती जा। अरे! काय? ए लोटा पानी देते कहाँ हे रे? कुआं कर रखा, कुआं कर। कोई बात नहीं, कुआं में गिर गिस होही। अरे, त सगा घर बर रोटी चले तेला दे ना रे। मैं नहीं दूँ। काबर? वो मोटा मोर बर भड़कथे। चुप! अब बेइज्जती करवा देतिस रे। अरे दे ना रे, नियम मैं नहीं दूँ। अरे नियम हरे रे। जाना तेरे तो सबल खा दे ला रे, दे। ये दे दे भौजी। ओ, देखे कहाँ बोझे से आके ये दे। वाह, एकर आदत मन ठीक नहीं, मार वो आदत ठीक नहीं, समझे? अरे हतरा, खाना खाय बर बुलात रे। खाना खाय बर बुलात रे। आलू रांधे हे। अरे। चना डाले हे। अरे। दार ह गिल्ला हे। चल रे पहले। बेइज्जती करवा देतिस रे। चल। दाई ददा हो, मोर तीन झन भतीजी चंपा चमेली मोंगरा, परी लइका मन कहाँ एक कन आवाज लगाथों। ये हो, एक कन हुआ लइका हो। ये बेटी हो। ये बेटी हो। वाह। काय काका? खुशी रह बेटी, खुशी रह। पाँव परत हों गा। कस वो लइका हो। काय गा? हेलो, एक काम करो भाई, तुही मन आके नाचो। सुन ना, कार्यक्रम ला बंद करवा, बंद करवा, बंद करो, कोई मत, पैसा गिनो, चलो बंद करो, हटाओ। का मतलब यार, चिल्लाथो, का मतलब कार्यक्रम करा से यार, हैं? तुमन चिल्लाओ, तुही मन चिल्लाओ, हमन ला बंद कराओ सीधा। का मतलब होथे भाई? कार्यक्रम देखना, देखो, बंद कर दो सीधा, है ना? चिल्लास का मिलथे बता, अच्छा लगा तुमन ला? नहीं चिल्लाथो का बोले, तुही मन चिल्लाओ ना, तुही मन चिल्लाओ, हमन ला बंद करवा दो, हैं? का माहौल जमाना हे? बंद करो यार भाई के, बंद करो, चलो बंद करो। कार्यक्रम मस्त देखो ना भाई, नहीं देखना मत, बंद करवा दो। चिल्लाथो काबर रे भाई तुमन का? अच्छा बात थोड़ा ना हे भाई। बड़ बेर होगे चिल्लात हो, अच्छा बात थोड़ा ना रे भैया। समिति वाले ध्यान देंगे भैया, कार्यक्रम यहाँ बंद करवा दो या फिर सीधा आप लोग विचार, ऐसे कार्यक्रम हम दे नहीं पाएंगे। चिल्लाएंगे, क्या कार्यक्रम देंगे भैया हम लोग जी? अरे भाई, चिल्लाथे, डिस्टर्ब बहुत हे भैया, भाई, आप लोग समिति वाला सक्षम शाम सुकून जी, है। बढ़िया कार्यक्रम देखो ना भैया, पसंद नहीं आ रहा, बंद करवा दो, कोई दिक्कत वाला बात नहीं है हमको, है ना? ऐसे काका, बात नहीं। पाँव परत हों गा। खुशी रह, खुशी रह। कस वो बेटी हो? काय काका? तुमन ला मैं चिल्लाथों वो। हाँ गा। यहाँ गली, वहाँ गली खोज रहे हों। हाँ। अउ तुमन यहाँ डहर ले आथो वो। हमला कइसे काका? हाँ। यहाँ झांकी होइस हे नी गा? हाँ, हाँ। पट पर के? हाँ। तेला देखे ल गे रहेन गा। झांकी देखे ल गे रहे हो? हाँ। त वो नृत्य दान घलो होइस आदिवासी, तहू देख के आ जाओ, जाओ। चल, चल बहिनी, जाबो यार। अरे, अतिक रात के तुमन घूमथो, अच्छा लगथे वो? काबर चिल्लाथस कथों गा? बात अइसन हे बेटी। कइसे? हमर घर सगा आय हे। सगा हे? हाँ। आई, कइसन सगा काका? लेवइया सगा वो। कुकरी लेवइया। चुप बे! कुकरी लेवइया। तैं खाबे कुकरी ला? खाथस तो। तोला मालूम नहीं का रे, हमन कुकरी मुर्गी खाने वाला नो हन ते। खाथस तो, अपन ठउहा म चघ के खाथस सब। हाँ, विचित्र आदमी हे। अरे, हमन सत्संगी रे। हाँ, सत्संगी वाला ला जानथन। हम कुकरी मुर्गी खाने वाला, समझे, राधा स्वामी वाला, समझे? हाँ, हम जानत हन ना, तभे तेकर घर के सामने म अतक अतक वह पुदगा मन माढ़े। चुप रह, चुपचाप रह। तोर दीदी ले बर आए हे वो। हमर दीदी ला? हव। त ओकर तो बिहाव नहीं होय काका। अरे, आज ले तुमन ला बता रहे हों बेटी। का ला गा? ओकर शादी में बचपना कर दे रहे हों वो। आई भाई, नान नान के काका। जेला सियान मन कथे पर्रा भांवर। हाँ गा। एक काम कर, तुमन बिदा के तैयारी करो। हाँ काका। हाँ। जुग जुग जीबे अमर रहिबे, दाई ददा के दुलार। पाँव में कांटा झन गड़ही, तोला खुशी रखे भगवान। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन नवाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन नवाबे। मइके जोड़त हवन तोला छोड़। बाबूजी। मइके तो। हाँ, बाबूजी। जिंदगी मा सुख दे। हाँ, बाबूजी। बेटी। हाँ, बाबूजी। आज बचपना से तोला पाल पोस के बड़े करे चंदा। हाँ, बाबूजी। तोर महतारी तोला बचपना के छोड़ दिस चंदा। हाँ, बाबूजी। जे घर में तोर रिश्ता तय करे हों चंदा। हाँ, बाबूजी। अरे वो घर में जाबे बेटी, वो घर ले मरे निकलबे चंदा। हाँ, बाबूजी। जा दुलौरी, मइके के सुध झन नवाबे। जा चंदा, मइके के सुध झन नवाबे। बेटी चंदा। हाँ, बाबूजी। तोर जीवन में कतको बड़े समस्या आय चंदा। हाँ, बाबूजी। तोर जीवन में कतको बड़े परीक्षा घड़ी आय बेटी। हाँ, बाबूजी। ये नारी समाज के, नारी जात के इज्जत रखबे चंदा। हाँ, बाबूजी। अरे वो घर ले मरे निकलबे, फेर जियत मत निकलबे चंदा। जा दुलौरी। भाटो। हाँ। ये दे हमन बस स्टॉप आ गेन गा। हाँ वो। हमर दीदी के संग ला ना। हाँ। झन छोड़बे भाटो। नहीं छोड़ों वो। अउ भाटो। हाँ। हमन ला संग छोड़े देतेस गा। अच्छा, संग छोड़े ले पैसा के? हाँ, भाटो। मैं तो देबेच करहूँ। हाँ। पर मोर पहले मोर भाई आहे ना, ओकर कर मांग के आंव। तोर भाई घलो आहे? हाँ। त कहाँ हे तोर भाई ह गा? अच्छा, मोर भाई के? हाँ, हाँ, मोर भाई हे ना? कहाँ हे? वहाँ ते खड़े हे। आइए दीदी। का हो गया? आ तो। हाँ। हमर भाटो ला देखथन बहिनी। हाँ भैया। हमर भाटो बड़ स्मार्ट हे ना? सही बात भैया। अउ ओकर भाई ह कइसे वहाँ मछरी बेचइया असन दिखथे? हाँ, मैं मछरी बेचइया। ले, खोकसी ले, खोकसी। अइसन बात नहीं दीदी। का? ये बस स्टॉप में ना, हाँ, वो? पैसा मंगइया असन ना। वही सर हाँ, यार। मैं पैसा मंगइया, मैं नाची रे, ला दे, मैं नाची रे, ला दे, मैं नाची रे। ए, सुनत हस बहिनी? का ए? ए ना, वहू नो हरे। त कोन ए? ए ना, ये गातापार बस्ती के। हाँ, वो? झिल्ली बिनइया कस लागे यार। अरे बहिनी। हाँ, मैं झिल्ली बिनइया। ले, केस के बलदा फुग्गा ले, फुग्गा। आइए समधी। काय? आइए। ये समधिन के का काम हे, मोला बलावत। समधिन के का काम हे, मोला बलावत। आज के मीठ गोठियावत हे, आमा बलावत। हाँ। सुनत हस जी? हाँ, हाँ। हमन तोर भाई ला पैसा मांगे ना? हाँ। त तोला धरे किहिसे या? त ते कामे धरबे समधिन? आई मोर अचरा में। एमे छलन दिया। खीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। ए समधिन। आई का होगे? खीर के लुगरा ला बना ले तैं रुमाल। अच्छा। समधी तोला लाज नइ, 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 समधी तोला लाज नइ। ओ तोर दादा हे अउ भैंसा के दलाल। ए दीदी। हाँ? सुनथस या? काला? हमर ददा ल भैंसा के दलाल कथे बहिनी। लाज नइ लागे या? हे अउ भैंसा के दलाल। समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ, समधी तोला लाज नइ। ले आ, धर, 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 धर समधिन, धर वो, धर वो, धर वो, धर वो, धर वो। एमे तो 1 रुपया नइ आइस वो। मोला ते बेलहारी करा हन, तेभे भसका दी, तइसे लागथे समधी। ए पार के मुँह धरे हे यार। ए पार के मुँह, धर वो, धर वो, धर वो, धर वो। मोला ते गांतच पार के मन चोरा ले, तइसे लागथे समधी। बहुत लगथे समधी। तोर जेब ला नहीं? हाँ, हाँ, हाँ। काट दिस होही वो। ते का ले जइसे करतेस का समधी? आई कइसे? तोर खाता नंबर ला देतेस का या? मोर खाता नंबर ला? हाँ। मोर खाता पूरा फुल हे। तोर खाता पूरा फुल हे? पूरा फुल हे। अच्छा। का? अउ तोर हे या गोलंदा भांटा। तोर खाता नंबर ला कथों या? ए, सुनत हस? हाँ। अभी तोर आधार लिंक नइ होय या? तोर आधार लिंक नइ होय हे? हाँ। ये समधिन। का होगे? ते बेलहारी करत हे, दुबई बेचत रहेस का या? ए, ते मोला देख के चिन्ह डरेस या? मैं एक घाम चिन्ह डरथों, हाँ। अइसे का? ये समधिन। काय? कइसन एकदम बहुत जोर जोर से चिल्लात रहस या। आई कइसे कहत रहेंव या? ले पेट दर्द की दवाई ले। ये सुनत हस? ले गोड़ हाथ पिराय के दवाई ले। लागथे या? डोकरा मन ला जवान होय के दवाई ले। अउ लाज लागथे गोठियाथस ते? ये समधिन। काय? ओतका दवाई ल ते एके झन बेच डरथस या। कस समधी महाराज? हाँ। मैं अतिक बड़ बस्ती में एक झन बेच डारहूँ या। एक झन नइ बेच सकस? हाँ। त तोर आगे पीछे हे या? का या? कोन हे या? हमर तो आदमी आहे या। तोर आदमी आहे? हाँ। त केदे डहर हे? ए, देखबे जी। नहीं, आँखी ल मूंदहूँ या। अइसे घूम के जाबे ना। हाँ। तो वहाँ तो बैठे या। ये समधिन। काय? तोर कनिहा में स्प्रिंग लगे हे का या? का या? एकदम लुचुक, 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 लुचुक करथे। हाँ। अउ तोर हे या चिंगरी बरबट्टी। खतरनाक झटका वाला हे ईमान से, हाँ। ये समधी। ये का होगे समधी महाराज? मैं तोला केहेंव या। तोर खाता नंबर ला कथों समधी। अइते मोला केहे जी। हाँ, मैं तोला केहेंव जी। ये सुन ना। हाँ। मोर नहीं। हाँ। फिंगरप्रिंट नइ बता। तो फिंगरप्रिंट नइ बता? हाँ। बड़ा खतरनाक हे ईमान से। ये समधिन। हाँ। ते ह ऊँट रेंगाय ल जाथस का या? ते मोर कपड़ा देख के चिन्ह डरेस का या? मैं एक घाम चिन्ह डरथों, हाँ। ये समधिन। हाँ? तुँहर घर ऊँट कतका कन हे या? हमर घर पूछे समधी महाराज। हाँ? हमर यहाँ ना 500 ऊँट हे, 500। 500 ऊँट हे? हाँ। अउ भेड़ी हे या? भेड़ी तो ना 1000 हे, 1000। 1000 हे? हाँ। ये समधिन। ओतका ते ह एक झन चरा डरथस या? का रे या, तोला लाज नइ लागे? अतना कन का भेड़ी तो मैं एक झन चरा सकहूँ? त तोर आगे पीछे म अउ हे या? हाँ। कोन हे या? मोर आदमी हे। तोर आदमी हे? त? कहाँ हे? ओला पूछिस ना? हाँ, हाँ। वह दे। वह कान में बाली पहिने ते हरे या? आहा रोठा हे ते हा? हाँ। ये समधिन? हाँ। वो बांस ला धर के भेड़ी मन बर पैरी ल पीट डरथे या। आहो। अउ ये समधिन, हाँ। अउ एकाध ठन भेड़ी ह भुला जथे, त? त कइसे चिल्लाथे या? ओला ते जाने या। वो मैं ह जानहूँ या। त? का दे? हमर समधी बनाए नहीं, मोला देख के बउरा गे तइसे लागथे या। मैं तोला नइ बउरा हँव समधिन। चल। ए समधी। आई काय? ए तइसे करतेस का समधी? कइसे या? ते हमर घर जातेस का या? मोला लेगबे जी या? हाँ, मैं तो लेगहूँ ईमान से। सुनत हस समधी? हाँ। मैं तुँहर घर जाय बर तो जाहूँ या। हाँ। फेर मोर ना। हाँ। एक ठन शर्त हे वो। का या? मानबे? हाँ, मानबोन। पक्का मानबे ना? हाँ, पक्का मानहूँ या। अभी रोपा लगाई चलत हे या। हाँ। मैं खेत में थके मांदे आहूँ ना। हाँ, हाँ, हाँ। त मोर गोड़ हाथ ला चपकबे या। समधी। हमला चपके ला जाथे यार। आथे? हाँ, हमला गोड़ हाथ चपके ला जाथे समधी। अच्छा? हाँ। अतरीच बात नोहे वो। हाँ। मैं खेत ले थके मांदे आहूं नी। हाँ। त मोर बर ना जी। हाँ। पानी भरबे, बर्तन मांजबे, कपड़ा कांचबे, तभे जाहूं वो। समधी। का? हमला भरे ल तक आ जाथे यार। आ जाथे? हाँ, हमला पानी भरे ल तक आ जाथे समधी। अच्छा। दया, हाँ? अउ कोई दई मन पूछही। काला? ते कभू पानी नी भरत रहेस रे। हाँ भैया। अउ आज कइसे पानी भरत हस कि ना? अरे पूछ दिही। हाँ, हाँ। हाँ? त हमर भैंसी बर भरत हन कबो या। त ते मोला भैंसी कबे? नहीं या, मैं तोला बड़ मया करथों समधी, नी मानस। करथस तो या। ए समधी। का ए? ले ने बड़ा लाबू कांजी। I love you समधी। I love you समधी। ले चल या। चल या, चल समधी, चल या। चल समधी, चल या। चल या, चल समधी, चल या। हाँ, जल्दी जल्दी रेंग समधिन, हाँ। कोनो कर तोल भूख लागही समधिन, त मोल बताबे, हाँ। तोल बर लंबा लंबा नड्डा लुहूं या। हाँ, चल समधिन, चल या। बने किटकिटा करे रहा या, हाँ। काकर चप्पल चोरा के लेगत? उहिल कथे भाई मोर चप्पल नहीं कहिके, ते लेग नहीं देतो। रे! काय? ते काकर चप्पल चोरा के लेगथस रे? या, एकर सारी जात ल देख मरी मरत। वाह रे चोरहा, चप्पल ल मोर सारी समझत। अरे बुद्धू, पहले पाछू ते देख, काला धरेस तेला। या, एकर तोर तो सारी हमला अलाबू कहिथे। कोन चप्पल हरे? तोर सारी या। वाह रे बुद्धू, पहले पाछू देख, काला धरेस तेला। ए दादा। तो पूरा बेइज्जती करवा दी तीसरा। मैं एकर सारीच के हाथ होही कहाथों, बड़े पोचर पोचर लागत हे। हाँ। तोर भाई ह त पैसा नहीं दिस गा? वो कहाँ दी कंगाल हे? तेन भांटो ते, हाँ? अच्छा, मोला की? हाँ गा। ये ले। सुनत हस भांटो? हाँ। काली हमर बड़की भांट में गा। हाँ। महोत्सव मन छे। हाँ। हमर दीदी सन देखे बर आबे ना। जरूर आहूं। हाँ गा। हाँ। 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 नहीं भुला। हाँ। नहीं भुला। मोर गाँव के बाजार। आहूं, आहूं, जरूर आहूं। आहूं। ए दई, ए दद्दा, ए दई, ए दई। अई, का होगे समधी महाराज? का बताओं समधी? का होगे वो? पिचकुला गे यार। का हे? मोर मिट्ठू समधी। कइसे होगे? चपका गे समधी। कहाँ हे तोर मिट्ठू हा? मोर मिट्ठू ओ। कहाँ हे जी? निकालत हों ना यार। मोर मिट्ठू ए दई। कहाँ हे तोर मिट्ठू समधी महाराज? ए दई। अये समधी महाराज। ओ। मिट्ठू ला बने पिंजरा म धर के नी लातेस वो। एक कन पिया देतेस का समधी? पियाहूं त हाँ जी जइया। हाँ या, पानी पियातेस का तेरा समधी? ले बाद में पियाहूं समधी। हाँ। सुनत हस या? हाँ समधी। तोर भांटो सन ना? हाँ। हमर भांटो सन या? हाँ। तहूं हमर गाँव आतेस या? आहूं या। हाँ। कइसे रे चोरहा? तोर घर जाना हे कि नहीं जाना हे रे? जाबो जी। जाबो जी कर। तू रुक एक मिनट रुक, मैं फेर मिल जात हों फेर। नहीं, चल ना जाबो, तहूं नवा पानी खाबे। अभी तो नवा पानी याद आइस रे। चल ना जाबो। चल ना जाबो बोलत हस। भांटो। हाँ। ले हमन घर जाथन गा। हाँ वो। दया मया बनाए रखबे भांटो। बिल्कुल वो। हाँ गा। हाँ। पाँव परत हों भांटो। खुश रहो। पाँव परत हों दीदी। ये समधी। ये समधी। काय या? ले हमन घर जाथन ना। समधिन। काय वो? मैं अभी एको पैसा नहीं धरे रहेंव या। मैं तोर सकल देख के जान डरे हंव वो। ये समधिन। काय जी? अउ आहूं नहीं या? आबे या। तहन अब्बड़ अकन पैसा धर के आहूं, समधिन। अब्बड़ अकन लाबे समधी। अउ तोला अच्छा अच्छा खवा खवाहूं या। मोला खवा खवाबे? हाँ। त मोला का खवा खवाबे जी? तोला बाबा जी ठुल्लू खवाहूं जी। लाबे समधी? हाँ या। लाबे ना? हाँ। हाँ वो। चल यार, लेवा के लेगे बर तो लेगत हों। फेर एक बात हे, न तो एकर नाम जानों, ये कहाँ तक बड़े तहूं नी जानों, अउ ये काम का कर लेथे। ये पहिली गवन के रथे। पहिली गवन के रथे, लावत हों बाई तोला। डर लगथे मोला, डर लगथे मोला। घर में चले ले पुचपुचहा डिंगहा, यहाँ बीच रद्दा में ओकर नाम ला पूछबे, त तोर डर नहीं लगही? हाँ, लेकिन पूछना तो जरूरी हे। फेर एक बात अउ हे, आज तो मैं कोनो लड़की से बात नहीं करूँ, फेर बात करों, करों कैसे? ते आज तक से लड़की सन में बात ला नहीं करे हस, त कोंदा सन नहीं गोठिया सकस। अब बाबा, अब बाबा। लेकिन पूछना तो जरूरी है। कोई बात नहीं, एक बार पूछ के देखना चाहिए। ए, सुनत हस? भैरी हे, भैरी हे। चल, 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 चल। हाँ, लगथे नहीं सुनिस। कोई बात नहीं, एक बार पूछ के देखना चाहिए। ए बाई, सुनत हस? ऐ, तुमन मोला केहू का? वो हल्का हल्का सुने चालू होथे ईमान से। हाँ, तुहिल कहात हों, तोर नाव का हे? मोर नाम तो चंदा हे, चंदा। वाह, एक नंबर के नाम हे ईमान से। एकर नाम चंदा, एकर नाम सूरज, मोर नाम चंदनी। वाह, क्या प्यारा नाम है, सूरज का चंदा। कहाँ तक पढ़े हस? मैं तो एको अक्षर नहीं पढ़े हूँ, मैं तो अनपढ़ हवों। अब खा कांदा पी पानी, खा कांदा पी पानी, खा, पी, खा, पी, खा, खा। वाह बाबूजी वाह, तोर बर बहू खोजे, मोर बर बाई खोजे, एक नंबर गंवार। वाह बाबूजी वाह, का काम कर लेथस? गोबर, कचरा, छेना, लकड़ी, ये काम ला करथों। वाह, बहुत जबरदस्त काम हे। हाँ, इतना गोबर बीनबे, इतना गोबर बीनबे, आहा ऊंच ऊंच के खरही करबे। वाह बाबूजी वाह, एक नंबर के साथ काबुली बाई भी खोजे। वाह बाबूजी वाह। अरे, काय? चल रे। मैं कैसे बोलूं? माँ, ए माँ। आई, आई, आगेस बेटा। हाँ, माँ। आई, आई। पाँव परत हों, आई, माँ। आई, खुशी रह बेटा, खुशी रह। हाँ? का होगे वो? लइका ह बने आइस हे। आई तो। अउ तोर बने टुप टुप पाँव परिस हे। परी तो। अउ मैं गोड़ ल अइसे लमात हों। लमात हों। त मोला कुकुर बने बने हूँकत हो। आई, आई, लइका भुला गिस सियान। हाँ। ले परही, परही वो। ले, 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 हाँ। चल जी, हमन काली वहाँ डोंडी लोहारा डहर गे रहेन, हाँ। ओती के लक्ष्मी ल हमन सोहई बांध, आ तोरो गाँव के लक्ष्मी ल सोहई बांध देथन, हाँ। ये चंदा सोहे चांदनी आरो, अउ सूरज सोहे घाम रे। ये गाँव ल सोही सोहे आज की रात रे। आई, आई, ते कैसे करथे हो? आई, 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 आई। ए भैया, ओए। एकर कोठी के दे डहर हे गा? बिल्कुल पीछू में, सीधा में। बिल्कुल पीछू में हवे। हाँ। अउ सुन ना। हाँ। ए देखो, यो यो कथे गोबर में लहुटाथे जी। हाँ, हाँ, हाँ। ओला केहे बर मोला भुला गे ईमान से। अरे यार, कैसे बड़ दिया गया जनम भर रहते हैं जी। अरे आबर आथे फेर मोला तोतरासी लाग जथे गा। मने बोले लगही। हाँ, हाँ, हाँ। चल बोला तो ठीक है। हाँ, हाँ, हाँ। ये लाली पे हरियर गोबर बिना, गाय गाय तोर कोठा भरे बर दा भैंस। ये रुई काटे भुइँ मिले जेकरे उठे आगा। जइसे बाढ़े ठाकुर ठकुरिन नंदा बड़े पिया गा। ए आरुग नदी बारुग कुदरी धार बोई गे किनार, अउ वइसे हाथ देबे बच्छर दिन के। मोर खटिया रे गा घुरघुरानी तो, तोर आँखी का फूट गे का रे? त डोकरी ते काबर कोठी के आघू म खड़े हस? त मोर घर मोर दुवार बेटा, त कहाँ खड़े रहूँ रे? अइसे बगल में नहीं या तो बेटा, या तो। अई मैं तोला देखथों बेटा। हाँ। अई सब अच्छा बने बने दिखथे रे। हाँ। त ये का हे रे? अई ये का हे? त येला कथे डोकरी दाई? हाँ बेटा। हम बरदिहा के जाथन वो। अई हरस बेटा हरस। जिही कर पाथों तिही कर नहा देथों डोकरी दाई। नहा लागथे बेटा। ये मोर सुभीता लागथे। अरे, देखे चंडाल ह रंग रंग के गोठियाथे। मैं तोला कहाँ भेजे रहेंव बेटा? हाँ। बहू लेवाय बर भेजे रहेंव हो। हाँ। बेटा ह निंगिस घर डहन गुस्सा गुस्सा में, या तहूँ ल देखथों, त बहू कहाँ हे रे? ये डोकरी जादा जिमिस कांदा साग ला खात रहे का कथे? अई त बहू कहाँ हे गा? डोकरी दाई। हाँ बेटा। नवा नवा बहू आथे वो। अई आथे बेटा, आथे। एक मुठा अगरबत्ती। धरथे बेटा। मार फूलबत्ती। मारथे बेटा। बढ़िया सजा ले। सजाहूँ बेटा। अउ तोर बहू के आरती उतार ले। उतारहूँ बेटा। अउ घर डहन लान। अई त बहू कहाँ हे गा? ओ दे दुवार में खड़े डोकरी। अरे, त अंदर डहन नी लानतेस गा? आरती पूजा हो गे। अई त के दे कहे गा? ओ दे, ओ दे। आई, आई, ये दे मोर बहू। आई, आई, बहू, ये पानी हे वो, गोड़ हाथ धो ले वो। आई, आई, खुशी रह बेटी, ले घर डहन चल, चल वो। आई तोर बाबू झारे पाँव पर ले वो। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी रह। ए बाबा। काय जी? आलू मुनगा बरी। अरे, अरे। तोर डौकी चुचरे तरी तरी। तोर खटिया रेंगा ते, ते मोला काला चुचरत देख डरे चंडाल। खाहन डोकरी दाई, खाहन या। आई, आई, काला खाहस रे? दार बरी केरा। ये दाई। पूछा ये डौकी मेरा। ये चंडाल ह रंग रंग के गोठियाथस रे। आई काला खाहस बेटा, काला रे? खाहन डोकरी दाई, खाहन। आई, आई, काला खाहस? तीन डिस्को जर रायता पी ये दाई। ते रायता के बात ला केहेस गा। हाँ। आज हमर घर नवा नवा बहू आथे कहिके। हाँ। आई तोर बर मैं सलगा बरा रांधे हों रे। ला दे डोकरी दाई, दे, दे, दे। का दुख ला बताओं बेटा। हाँ। तुमन ला बेलहारी के आंट कहि पहुँचे कहि सुने हो। हाँ। त दाल ला अभिन बोरे हों रे। कब पीसबे रे? डोकरी नहीं तो तोर बर सलगा बरा रांधों बेटा, खाबे रे। हाँ गा। खा बा, बैठ गे। बैठे। त पिसबे रे। अरे ये बेटा, आई तुहर घर टोमिन सुरता करत रहिस रे। हमर घर टोमिन ह सुरता करत रहिस। करत रहिस हे। हाँ। त बताहूँ बेटा, बहू लेवाय बर भेजे हों। हाँ। ले घर डहन नहीं त तुरंत भेजत हों कहिके। ते घर डहन जात हस बेटा। हाँ। ते घर नहीं पहुँचे रबे, तोर घर में सलगा बरा पहुँच जाही रे। फेर अब्बड़ अकन जोरबे डोकरी दाई। बड़ कन जोरहूँ बेटा, बड़ कन रे। ये जिमी कांदा तर डार देबे। हाँ रे। के चंडाल ह रंग रंग के गोठा। माँ, ये माँ। आई का होगे गा? माँ। आई का होगे? वो कपड़ा में साफ होगे माँ? ये दाई तोर कपड़ा लत्ता ल कथस गा? हाँ। सब ला साफ करके रख डरे हों बेटा। ना माँ, बेग ला, मैं नौकरी में जाहूँ। आई, ते ह कइसे गोठियाथस बेटा? हाँ। आज एक बहू नाने सवाजे जाहूँ कहि कथस गा? हाँ, माँ। आई तो साहब मन फोन लगा रहिस बेटा। माँ। आई मने छाबे जाय के। हाँ। त ले मैं बहू ल कहि देथों कपड़ा ल जोर दे गा। कोला के? आई बहू ल कहा। कोई जरूरत नहीं बोले के। ये पिखा का गे? हाँ, पिखा का गे हो? आई त बहू ल नहीं कहूँ त कोन ला कहूँ रे? ए, कंपन जाई लड़की मोर सफा दे, ते मोर सफा साथ रहेगी। आई, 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 ते ह कइसे गोठियाथस बेटा? हाँ, माँ। तोर बाबूजी देखे ल गे रहिस त बता। हाँ। उहाँ बड़े बड़े स्कूल हे। हाँ। हमर बहू रंग रंग के पढ़े कहिके। सुन माँ, हाँ। बड़े बड़े स्कूल रहे नहीं होय, पढ़े लेथे, लिखे लेथे, अउ तोर बहू एक अक्षर नहीं पढ़े। आई, आई, आई। जब मैं नौकरी में जाहूँ, जाबे। बड़े बड़े ऑफिसर मन से मैं जोड़ होही, हाँ, अउ मैं पूछही कि तुम्हारे यहाँ श्रीमती का पढ़े, त मैं का जवाब दूँ? आई, आई, मैं तोर मन के बात ला जान डरे बेटा। हाँ, माँ। ते नौकरी में जात हों कहि कथस। हाँ। तोर बड़े बड़े साहब मन पूछही, हाँ, माँ। तोहर गा श्रीमती का पढ़े कहिके। हाँ। त हमर बहू ते अनपढ़ के अनपढ़। पूरा अनपढ़ हे, माँ। त ते मोर बात ले ठीक अनपढ़ ले का बेटा। बात, माँ? ते नौकरी में जात हों कहि कथस। हाँ। ये बस्ती में काकरो के बहू ना हे, तइसे नान के रख। वाह, वाह, वाह। ते पूरा मुरुख बात ले छिलेस, माँ। हाँ, सुनत हस, माँ? हाँ, बेटा। बस्ती में का? हाँ। ए गाँव में काकरो बहू नहीं, तइसे तो बना के खा। आई, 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 जाए बा जावत हस बेटा। हाँ। ते काट पैसा धरे ते नहीं धरे? कहाँ पैसा धरे, माँ? ते नहीं धरे बेटा। हाँ। मैं तोर बाबूजी में धरा के रखथों बेटा। हाँ। अब भी तुरंत मांग के देवा। ठीक हे, माँ। आई, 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 सिया। ओए। बेटा, हम नौकरी डहन जाहूँ कथे वो। हाँ। ते काट पैसा धरे ते दे देना वो। लइका ला? हाँ, लइका ला दे दे वो। ले, मैं दे। आई, दे दे, दे दे वो। ए, सूरज। हाँ, बाबूजी। काला कहत रहे बेटा? बाबूजी, हाँ। गाड़ी किराया पैसे चाहिए बाबूजी। गाड़ी किराया बर? हाँ। ये दे काली बहू लेवा के ला हस। हाँ। बहू कपड़ा लत्ता ल जोरत हे। हाँ। अउ संग में जाही अउ पैसा नइ दूँ बेटा। का कहे? तुंहर घर बहू संग में कोई जरूरत नहीं बोले के। एक ऊपर जाए लेकिन वो सब फात हे, तो वो सब साथ रहे। ये बहू नइ लेगो। नइ लेगो। नइ लेगो। नइ लेगो। नइ लेगो। नइ लेगो। बूटी कौड़ी लेगो। रंग रंग के, रंग रंग के। मोरे दाई घर के पैसा, मोरे दाई के हर चीज। लइका ह दू पैसा मांगे, देवई नी चलत हे। पैसा कहाँ हे वो? पैसा कहाँ हे? तुहर गाँव महोत्सव करवात मिर्ची भजा खा खा के बइठे हे। कहाँ हे पैसा? तिजौरी में। तिजौरी, तिजौरी। लइका ह पैसा मांगे, देवई नी चलत हे। आ ये सूरज बेटा, पैसा गा। तोर कपड़ा ल त मैं जोर के रखे बेटा, अभी तुरंत निकालत हँव। ठीक हे माँ। आ ये सूरज बेटा। हाँ माँ। ये तोर बेग हावे गा। हाँ माँ। ए बेटी चंदा। हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। लइका नौकरी में जात हे। हाँ बाबूजी। तोला नी लगो कहा चंदा। हाँ। तैं ओकर पीछे पड़ जा। हाँ बाबूजी। अउ तोला कहीं कहीं ना। हाँ। मोर नाम ले देबे बेटी। हाँ बाबूजी। जा बेटी। कोन कहिस बेग ल छुए बर तोला? बाबूजी बोलिस स्वामी। बाबूजी बोलिस। कोई जरूरत नहीं बेग ल छुए बर तोला। नहीं स्वामी, मैं तोर साथ में जाहूँ। मोर साथ में जाहूँ कथस। ना तो तोला मोर साथ में लेगों, नहीं तो घर में रहन दों। सुनत हस? मोरो परन हवय भारी वो। नहीं स्वामी। नहीं रखों तोला। नहीं। घर में निकल। नहीं स्वामी। नहीं स्वामी। सुनत हस? अच्छा, ए घर ला छोड़ के नी जा सकन ना? नहीं स्वामी। त सुन। खोजी डारे हवों तोरे बदना वो। नहीं रखों तोला घर ले निकल। खोजी डारे हवों तोरे बदना वो। त मोरो प्राण हे स्वामी। अच्छा। ये घर से मरे निकलहूँ लेकिन जिंदा नहीं निकलों स्वामी। अच्छा। तो पड़ा है ना? हाँ, ये घर से मरे निकलबे लेकिन जिंदा नहीं निकलस ना? हाँ स्वामी। तो सुन, मोरो दो वचन हे। अइसे का वचन हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ स्वामी। पालन करबे ना? हाँ स्वामी। तो सुन, जब मैं नौकरी से लौट कर आहूँ, जब मैं नौकरी से लौट कर आहूँ, ते कच्चे का मकान पक्की बन जाही। अउ दूसरा वचन का हे स्वामी? अच्छा, पालन करबे? हाँ स्वामी। पालन करबे ना? हाँ स्वामी। तो सुन, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले, मेरे नौकरी के लौट कर आने से पहले तुम्हारे गोद में बच्चे खेले। जैसे पुरुष बिना। ए माता रानी, ए दुर्गा दाई, ए दुखिया के दुख ल हरबे माता रानी। दुआ दे दे माई। ये कैसी दुआ, ये कैसी दुआ, जिंदगी। माता रानी। ये बेटी चंदा। हाँ बाबूजी। आज लइका नौकरी में गिस चंदा। हाँ बाबूजी। तोला नहीं लगे बेटी। हाँ बाबूजी। चाहे मोर कोरा मत चंदा। हाँ बाबूजी। चल घर डहर चल बेटी। आई, आई, सिया। ओए। आई, सुनत हस ओ? हाँ। कैसे मैं घर में रथों त हाँ? हाँ। अपने अपन बड़ गोड़ हाथ पिराय पिराय सन लागत। लागत होही। त जाने गाँव में कोई डॉक्टर होही तेला बला लेते। हाँ। आई सूजी पानी देवा के बड़ मन होथे वो। देखत हो दाई दीदी हो, दुनिया कमा धमा ल जाथे त गोड़ हाथ पिराथे। पिराथे हो। ये घर में खुसरे खुसरे जतका बेर के गातापार में आहे ततका बेर के मार बाफा बरोबर चलत हे, भका भक हेरत हे, भका भक खात, त एकर गोड़ हाथ नइ पिराही वो? त मैं तोला कथों सियान, हाँ। ये भात साग ला मोर मुंह म खाथे, तोर मुंह म खाथे? तोरे मुंह म खाहस वो। ये त जाना वो। डॉक्टर ला। आई डॉक्टर ला। ले बला के लाथों। आई बला, बला वो। ते घर में रहे रहा। ए डॉक्टर भैया, राम राम गा। हमर घर सियनहिन के तबीयत खराब हे, तोर सूजी पानी धर के जल्दी आ। ले अभी आए, आवत हे, आवत। आई आवत हे। हो। त डॉक्टर तब घर ले निकलत होही सियान। हो। त डॉक्टर के आत ले बने नहा खोर के फ्रेश हो जाते। हाँ। त जान तोर बहू ल कह दे मोर बर गरम पानी कर दी हो। त ओतका ल ते नइ कहि सकस हो। आई, ये तोर बहू हे त मोर बहू हे। देखत हो ददा हो, सब गाँव जाहू बने करहू, भूल के लमसेना भर मत जाहू। इकर घर लमसेना आ गे हो, ते मोर बाला लुलू काम के आरत चल दे। जाना जल्दी का ना। जावत हँव। ए बेटी चंदा, हाँ बाबूजी। सुनत हस बेटी? हाँ। तोर सास के तबीयत बहुत जोर से खराब हे। हाँ बाबूजी। एक हौला गरम पानी कर ले, हाँ। अउ बाकी डहर लेके रख दे बेटी। हाँ बाबूजी। ले जा नोनी ना, ले जा। माँ, आई, ए माँ। आई, का हो गयो? ए ले माँ, गरम पानी गोड़ हाथ आई, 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 वह लग हाथ कर डरिस। हाँ, माँ। आई, आई। ये तई वो। नहीं, माँ। ओहो! आई जानत हो, जानत हो। मइके में रहे त तोर दाई खा ले। इहाँ आबे त मोला खाबे। आई नइ जानत रहे, मैं नइ जानत रहे। आई तोला अनपढ़ हे कहिके। मोर बेटा मैं कमा के पुलिस में भर्ती करे। तोरा सलाम। घोर घोर ही का तोर के। देखत हो दाई हो, मैं बखरी डहर के पर्दा भसक गे कहिके दौड़त दौड़त जात रहेंव देखे। ये डहर बहू ल देखथों, त भका भक, भका भक देवत। तोर मजा ल मैं बतात हों रे फटाका। आती, आती, का हो गे? तो चाली वो। हाँ। इही कहे हो मत बहू ला। काला? जा बहू तोर सास ला मार डर कहिके। हाँ। ओकरे सेती मोर बर गरमे गरम गरम पानी। हाँ। हमर गोड़ हाथ उसना गे वो। रहा, रहा, रहा। हाँ, वो। वो पानी लक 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 करत रहिस हे। करत रहिस हे। त तोर हिसाब से नी सब आई, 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 मोर करा अक्कल ह नी पूरी ते नी पूरी। हाँ। ठीक हे, देख, कभी कर मैं अभी चेक करत हों। भका भक देथे, भक भक ही कहाँ के। ये पानी छी दाई, पानी ला। पानी ह कहीं नइ करत हो। जे घर में सास बहू रखे बर नइ हे, वो बारा लुलू करके घर ले निकालत हे। ओकर मजा ल मैं बतात हों रे फटाका। हे दाई दीदी हो, मैं जैसे बहू ना नहीं तसन मत नानू हो। हमर घर देख ले बहू ला, रंग रंग के, रंग रंग के नमूना। आज बा गरम पानी, काली मुसवा दवा, तुमन गलती मत। ये दादा। ये, अब कैसे लागी? चुचुल। चुचुल लागी। जस बूढ़ा था, तब बकबिक बकबिक करथस। बाबूजी। ओ बेटी। ए बाबूजी। ओए। मैं दू चार दिन बर मइके जाहूँ बाबूजी। दू चार दिन बर मइके जाबे? हाँ बाबूजी। सुनत हस बेटी चंदा? हाँ। जे ढंग ले घर में बहू बन के ते आहस ना, हाँ बाबूजी। ओइसने ढंग ले घर में लमसेना बन के महूँ आहों। हाँ। एक भाखा जाके तोर सास ला पूछ ले बेटी। माँ, ए माँ। आई, आई, का हो गयो? मैं दू चार दिन बर मइके जाहूँ। ये दई, दू चार दिन बर मइके जाहूँ कथस? हाँ, माँ। त दू चार दिन बर कब जाथस? हाँ। पूरा जिंदगी भर जा। घोर घोर ही गदर कि मोर बहू बन के करोना पारे कर खट्टे रंगाते। घोर घोर ही गदर। हाँ, बताओ रे फटाका। भाड़, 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 भाड़ करत गातापार में आ गे। बाबूजी। ओए। ए बाबूजी। ओए। जाय ल बोलिस बाबूजी। जाय ल बोलिस हे? हाँ। चल बेटी, हाँ। तोला बेल्हारी के बस स्टैंड छोड़ देथों ना। ले चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले चल, ले चल गा, ले चल, ओ मोटर वाला, ले बेटी चंदा, हाँ बाबूजी। ये जतका सब दाई दीदी बइठे हे ना, हाँ। ये सब हमर मोखा पचपेड़ी के जवइया हे हो। हाँ बाबूजी। इकरे मन सन चल लेबे, हाँ। अउ दू चार दिन रहि के आ जाबे ना, हाँ बाबूजी। समधी ल भेंट पड़े कहि दे बेटी। हाँ बाबूजी। ले खुशी रह। जय हो। सावधान, सावधान। काकर रसगुल्ला ल चोरा के भागत रहे तें? तोर नाम से रिपोर्ट आ, मैं बता देथों, हाँ। तहूँ त रहे, गिजिर गिजिर हाँसत हस। हाँ, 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 करत हस सब। या! इंस्पेक्टर सूरज सिंह, भखारा थाने से जामगांव थाने पर बिल्कुल आने वाला है। हाँ, चलना चाहिए बस स्टेशन साहब को नानने के लिए। डरो, डरो हवलदार। ये देखे, बस स्टेशन में ताय बर तो आ गे, फेर साहब ह बता रहिस 12 बजे आ जाहूँ कि यहाँ 12 बजे, फेर साहब ह नइ आहे। चल कोई बात नहीं, आधा घंटा अउ देख लेथों, तहन अपन ड्यूटी तो बजाना छे। हाँ, ये डोड़ो डोड़ो हवलदार। लगथे साहब के आना कैंसिल। यहाँ 2 बजने वाला हे, साहब ह नइ आथे। तेकर ले चल अपन थाना में जाबो, ड्यूटी बजाना छे, बजाना हे, चलना चाहिए। हाँ, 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 हाँ। आज थाना नइ जाओं, आज हमर घर में जाबो, एक नजर हमर पुष्पा ल देख के आ जाथन। काबर 6-7 महीना हो गे मां से हम थाना में हवन, तेकर ले कन घर डहर ले पता करके आ जाथन, चलना चाहिए। छिन भर छोड़े नहीं तोर सुरता, सपना में छनना ले देखे, घर में आ गेंव, फेर घर अइसने सुन्ना हे, हाँ। न हमर लइका मन नइ दिखत के दे डहर गे हे, न हमर पुष्पा नइ दिखत। अउ यहाँ सरपंच भैया का हमर तो बहिनी ल देखेस रे? हैं? ये डर के मारे में हलाकान हो गेंव बहिनी। माँ, मैं गातापार में महोत्सव होथे, घूमे बर जात हों कहिके निकले हे, बिहने के निकले बहिनी, याद मुंधियार हो जाथे। ले कहाँ गे टुरी आबेच करही संगवारी मन साथ, अउ हमर घर हवलदारिया, मड़ई बर आथस कबो केहेंव, त नइ आथों कहिसे, अउ ठउका मोला फोन लगाथे बहिनी, मैं घर आथों कहिके, ले चल घर डाहन जाहूँ, इतमल कुटकुट ले मार डारही या। का जादूगर रानी। आई, ते के बजे पहुँचे जी? एत पानी वो, पाँव परत या। खुश रह। त यहाँ का आशीर्वाद देवे तोर वो? का आशीर्वाद, का आशीर्वाद देथस ते, हाँ? घर में आए मोला 3 घंटा हो गे। आई, आई। घर हे अइसने सुन्ना हे। हाँ? लोग लइका मन एको झन नइ हे। कहाँ हे ते तुम्हें? ते लइका मन ला पूछथस। हाँ। लइका मन दू झन खा पी घर में सुते हे। हाँ। अउ टूरी कहाँ निकले हे ना? हाँ। विही ला खोजे बर गे रहेंव या। त वो टूरी ला खोजे बर गे हस? गे हंव वो। त इहाँ सरपंच ला होरी ल देख के, हाँ, सरपंच। का कर लेबे मोर, का कर लेबे? तोर भौजी ले एक घाव पटक देहूँ माँ से। अब देखबे कइसे धुक धुक के मारहूँ। अच्छा, तभे तो कथों बहिनी, आजकल की नारी सब पर भारी कथे, हाँ? मार बका तक ते भारी पड़े हे तुम्हें। ले देखथस बहिनी, 21 साल हो गे मैं तुँहर बस्ती में बिहाव हो काय? भैया ल भैया, काका ल काका, देवर ल देवर मानत हों। अरे कते सरपंच मन भरमथे वो। तभे तो कथों, अंडा के जर नहीं, माई लोगन के घर नहीं। गली म डउका, ओली म लइका, का मैं तोर मार खाए बर हूँ? हाँ, मोर मार खाए बर हस। मार खाए बर हूँ? हाँ। अभी मोर जवानी हे, ये गातापार बस्ती म निकलहूँ ना, तोर असन लाखों। लेन देख में तोर कोन लेथे तेर, ते का बात करथस? मोला केहेस? हाँ। आई मैं एकर बर चल दूँ या। काकर बर चल देबे? एकर बर। वाह, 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 वाह। वहू देख के एकदम हाँसत हे मुसुक मुसुक। ते कहात हवे चल दी त महूँ लेग जाहूँ कहिके। मोर डहर ले तहूँ सुनत रहा। वो लेगे बर लेगबे। लेगही। फेर अक्खन टोनही, अक्खन टोनही। अरे, ते टोनहा, तोर खानदान टोनहा वो। चल बहिनी, पति के मार ला खा रहि जाते। अब ते मोला टोनही कहि देस ना, मैं तोर घर बूंद भर नी रहंव वो। अरे बेटा, चल, ममा घर जाबो बेटा, चल। चल, ममा घर जाबो ना। आ बेटा, मत जा रे। चल। मत जा रे, मत जा रे, मत जा रे। आय, तोर ममा घर जाबो बेटा, जाते भार नी रे, कुकरी साग खाबो रे। तोर ममा घर जाबे, त तोर ममा चला जाबे, तब फेर जाबे मैं। कहाँ लेगबे लइका ला? एला मैं टाकीज लेगहूँ, ते का कथस? आई, लइका लेगे बर लेगबे? हाँ। फेर अब्बड़ पछताबे वो। मोर लइका बर मैं काबर पछताहूँ? आई, लइका त हमरेच हरे। हाँ। तब अब्बड़ पछताबे या? मैं नी पछताहूँ, अपन के बेटा बर कोई पछताबो जी? कइसे पछताबे जानथस? ले बता। ये लइका ले देखत हस ना? हाँ। हमर लइका अतिक बड़ बाढ़ गे हे वो। हाँ। हाँ, फेर पिए बर नी छोड़े हे। पिए बर नी छोड़े हे? त? त मोर कर तो कहीं सामान ह नी हे पुष्पा। लइका ह दूध पीहूँ कही, त ते काला पियाबे? त मोर कर कहीं सामानेच ह नी हे, त मैं काला पियाहूँ या? अई तोर कर नहीं हे जोड़ी? हाँ। मोर कर तो हावे वो। तोर कर का चीज हे? अई मोर कर कहेस ना? हाँ। अई मोर कर तो अतिक बड़ निप्पल हे। ये काम करते हैं। काला? वो निप्पल ल ते घर में छोड़। हाँ वो। अउ इहाँ से ते नौ दो ग्यारह हो। आ बेटा, तोर टाकीज लेगहूँ, आ रे। ए वो? आ। लइका के टाकीज भी रटन धर दे, हाँ? हाँ। लइका के पेपर चालू होगे। एकर पेपर चालू होगे? चालू होगे वो। ते पेपर में ध्यान ला दे बेटा, टाकीज वाकीज में ध्यान ला मत दे, पढ़ई लिखे में ध्यान ला दे कर। त मैं का कथों जानथस वो? हाँ। अई लइका बने मन लगा के पढ़न दे। हाँ। अउ चल ना हमला टाकीज डहन गढ़न दे दई। वाह, ते मोर सन टाकीज जाहूँ कथस या? चल देते वो। मार नौलखिया हार पहिने हस। तोरेच दे हरे। मार करधन पहिने हस। तोरेच दे हरे वो। अउ लुगरा ल देखबे सोलहा ल पहिने हस। इसने म तोला टाकीज लेगहूँ। ते लुगरा म ठिकाना नइ हे? ये लुगरा म ठिकाना नइ हे। आई, तभेच हरे वो। हाँ। जे गातापार बस्ती में हा 9 बजे पहुँचे हँव। हाँ, हाँ, हाँ। त इहाँ के नाती मन का कहे जानथस? का कहे? ई नाती मन हा? हाँ। खाए बर बरी। बरी। बताए बर कुकरा। कुकरा। हवलदारी लुगरा पहिने हे। हाँ। चारों कोती उघरा कहे वो। कोन किथे हे या? ई नाती मन का? ये नाती मन हा? ता? कइसे? मैं हा तोर बाई ल कहीं नइ कहँव, अउ मोर बाई ल ते कइसे बोलथस जी? ए वो, ले रहन दे, नाती हरे या। नाती कइसे मुड़ी म चघाँव? ते लुगरा नइ चले वो? ये लुगरा नइ चले। त का चलही या? सुनत हस या? हाँ। मैं तोला पहिली देखे बर गे रहेंव। गे त रेहेस वो। अउ चाय धर के निकलेस। निकले हों। एकदम वहाँ सलवार सूट पहिन के। ता? हे नहीं? ता? अउ देखेंव तहन एकदम एक्के घाम सिटिर पिटिर होगे। प्यार होगे या? होगे। अउ शादी घलो होगे। होगे। हाँ भैया। मैं का कहत हँव जानथस? काय? ते सलवार सूट एक घाव पहिन के आते। अच्छा। मैं ह टाकीज में जाते। हाँ वो। टिकट ला लेते। अच्छा। अउ आघू वाला सीट ला बुकिंग करतेंव कहत रहेंव। त सलवार वाले मन ला आघू म बइठारते। तब या। त उसने कथस चले। हाँ। ते टिकट कटा के रख वो। हाँ। अउ मैं नइ तैयार हो के आथँव वो। फेर बहुत जल्दी आबे। हाँ, जा। ले जल्दी। तो हाय दोस्तों, मैं अपना परिचय बता देना चाहता हूँ। मेरा नाम है इंस्पेक्टर सूरज सिंह और हमारा ड्यूटी लगा था भखारा थाने पर और वहाँ से ट्रांसफर होकर हमारा ड्यूटी लगा है जामगांव थाने पर। और हमने 12 बजे हवलदार को बोला था कि बस स्टेशन आ जाना, लेकिन अभी तक उसका कोई दर्शन नहीं। कोई बात नहीं, हम अपना सामान स्वयं लेकर चले जाते हैं। वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। ओ, लगता है यही हवलदार है। साला ऐसे सोया है जानो मैं इसका बेडरूम हूँ। कोई बात नहीं, एक बार इसको जगा कर देखते हैं। अरे ओ हवलदार! मत कोचक ना पुष्पा, तहूँ आखा बाखा कोचक देथस। ओहो, हमको पुष्पा समझ रहा है। अरे बेटा जग तो जाओ, उसके बाद तेरे को बताएंगे कि कौन पुष्पा है। अरे ओ हवलदार! आलू चना मत रांधबे पुष्पा। ओ। प्याज भाजी अउ गोंदली भाजी लेके बनाबे यार। लगता है हवलदार बहुत खाने पीने वाला है। अरे बेटा जग तो जाओ, उसके बाद तेरे को बहुत खिलाएंगे। अरे ओ हवलदार! पंखा चालू करबे का पुष्पा? ओहो, अरे बेटा जग तो जाओ, उसके बाद तेरे को हवा भी खिलाएंगे। अरे ओ हवलदार! वो पहला बटन तो वो। पहला बटन है। हाँ। क्यों बे, कहाँ गए थे टाइम से? गए तो रहे साहब। फिर क्या हुआ? आपका आना कैंसिल। आपका आना कैंसिल। क्यों रे हवलदार? Yes sir. तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, अरे कुछ व्यवस्था पानी है कि नहीं है? हाँ ना जी। कहाँ है? अपन अपन घर में है। अरे हवलदार, तुम्हारे सामने इतना बड़ा ऑफिसर खड़ा है, तुम बोलते हो अपने अपने घर पर। अरे मेरा कहना है, चेयर है कि नहीं है? त मैं कोन ला चिड़रो कथों? चेयर का मतलब समझते हो? नो सर। कुर्सी है कि नहीं है? है ना जी। कहाँ है? अंदर के भीतरी में है ना सर। तो बाहर लो। यस सर। ले चल ना, तहूँ एकदम ढरियात हस। ले बैठो साहब। क्यों रे हवलदार? यस सर। कुर्सी ऐसे लगाते हैं? ऐसा बैठो ना जी। हाँ, ऐसा बैठो। फिर से कुर्सी को लगाओ। उठ ना, मार गारी खवावत हस। फिर से साफ करो। Yes sir, yes sir, yes. बैठो, बैठो साहब, बैठो साहब, बैठो साहब। अरे हवलदार, बड़े ऑफिसर के सामने ऐसे मजाक करते हो बे? नो सर, नो सर। नो सर, नो सर बोल रहे हो? बैठन साहब, बैठन साहब। ओ। बैठो, बैठो, यस सर। बहुत इंग्लिश बोल रहे हो। यस सर, यस सर। ओ, what is your name? मुरई भांटा। अरे, तुम्हारा नाम पूछ रहा मैं। वो मोर नाम ला कथस साहब? यस। मोर नाम साहब? हाँ। रुपेश दास मानिकपुरी। ओ। दो टूरा एक टूरी। क्यों रे हवलदार? Yes sir. ये रुपेश दास मानिकपुरी तो समझ आया। यस सर। ये दो टूरा एक टूरी क्या है? ये हमार गोत्र ना सर। ओ, गोत्र है। Yes sir. ऐसा बोलना चाहिए ना। ऐसा समझना चाहिए ना। साला बहुत बात बाढ़ ले रहे हो। नो सर। सुनो हवलदार। जी, जी। हम बहुत दूर से आए हैं। अच्छा जी। हमें जोरों का भूख लग रहा है। यस सर। यहाँ पर होटल है? है सर। है ना? Yes sir. नाश्ता मिल जाएगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भागते हुए जाना और एक प्लेट हमारे लिए नाश्ता लेकर आओ। यस सर, यस सर। जाओ। ये जी, ये होटल वाले भैया। हाँ जी। अच्छा गरम में क्या है जी? अच्छा गरम में बोले तो कोयला आगी है। तोर थोथना, कोयला आगी खा डरबो। अरे जैसा पूछ रहा वैसा बता रहा हूँ क्या बेवकूफ? अरे भाई, मोर कहे के मतलब ये है, हाँ। हुलुगुंडा है, हाँ। ते समोसा है, हाँ। ते बड़ा है, ते पूड़ी है, हाँ। ये चीज मन ला बताओ ना जी। अरे हमारे गातापार में मिर्ची भजिया मिलता है। मिर्ची भजिया मिलता है? हाँ। कितना रुपया प्लेट? 25 रुपए प्लेट। 25 रुपए प्लेट? हाँ। और चटनी का? उसको तो हम लोग फ्री देते हैं। एक काम करो, हाँ। वो भजिया को रहने दो। अच्छा। और चटनी को पांच प्लेट दो। फ्री खाने वाले हवलदार, ये रखा, ले जा। ला दे। वो सुन ना यार। हाँ, हाँ। तेरा पहले वाला साहब है तो पैसा नहीं दिया अभी तक। दे रहा ना, वो सरदार ला दे रहे हों। कहाँ गया? वो पैसा धर के भग गे, तइसे लगत हे। ये रखा है। ला दे, दे, दे। कैसा भजिया बनाया, बनाने वाला, कैसा भजिया बनाया? ए, पकड़ो, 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 पकड़ो साहब, पकड़ो साहब, पकड़ो साहब। वाओ, बहुत गरम है। यस सर। हो। एकदम ताजा ताजा बनात रहिस साहब। ओ, इसी कारण बहुत सेंट उड़ रहा है। Yes sir, yes sir. Soda के मात्रा ज्यादा है साहब। ओ, इसी कारण है। हाँ, फेर फूले तक नहीं साहब। ओ। मोला सोडा के एक्सपायरी डेट हो गे तइसे लगे। बहुत मजा आ रहा है। साहब, हाँ? मैं होटल में गे रहेंव साहब। ओ। मार एकदम लपेट लपेट के बनावत रहा। अच्छा। भजिया साहब, हाँ। होटल वाला एक कन अंदर डहर घुसिस। ओ। और उधर से इतना बड़ा कुत्ता। ओ। और कुत्ता ने यूं किया, यूं भागा साहब। क्यों रे हवलदार? Yes sir. साला हमको जूठा नाश्ता खिलाता बे। नो सर, नो सर। हम तेरे को गंदा नाश्ता खाने देते बे। नो सर, नो सर। पकड़ो। ला दे। जाओ तुम ही खाओ। इसने कबे तभे खाय मिल सका, हाँ। साला हमको गंदा नाश्ता खिला रहे हो। नो सर। सुनो हवलदार। Yes sir, yes sir. तुमने नाश्ता खिलाया, वो भी गंदा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। यहाँ पर चाय मिलेगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? Yes sir. भागते हुए जाना और एक कप हमारे लिए चाय लेकर आना। Yes sir, yes sir, yes sir. अजी, ये होटल वाले भैया। हाँ जी। चाय मिलेगा क्या जी? अरे, मिलेगा ना, मिलेगा। कौन सा चाय? हमारे गातापार में लाल चाय पीते हैं जी। दूध चाय नहीं है? क्यों? का है, अभी नवा नवा साहब आए। अच्छा। लेगड़ू टाइप से है। हाँ, हाँ। हाले कहा बड़ बड़ चुंदी वाला भी है। अच्छा, अच्छा। और दूध चाय पियाते। हाँ। और पेडिग्री रद्दा डहर भेजते। अरे नहीं, नहीं, लाल चाय रखे, ले जाओ यार। अच्छा, अच्छा, ला दे। ये चाय बनी है। पकड़ो, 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 पकड़ो साहब, पकड़ो साहब, पकड़ो साहब। Yes sir. क्यों रे हवलदार? Yes sir. आजकल होटल वाले बहुत कट मारने लग गया है क्या रे? वो कट नहीं मारे है साहब। वो कैसे? भागते भागते गया। ओ। और दौड़ते हुए आया। अच्छा। रद्दा उबड़ खाबड़। ओ। चाय अच्छा लग गया साहब। हाँ। ओ, इसी कारण है। Yes sir, yes sir. वाओ, बहुत गरम है। Yes sir. हो। तुरंत ताजा बनात रहिस साहब। ओ, इसी कारण बहुत सेंट उड़ रहा है। Yes sir, yes sir. लौंग इलायची की मात्रा ज्यादा है साहब। अच्छा, इसी कारण है। अतक जन अदरक ला तक कुछ रख डाले है साहब। मजा आ गया। साहब। हाँ। आप मन भखारा थाना में रहे हो? हाँ। वहाँ एक खूंखार डाकू रहिस बोलथे। हाँ, था ना। उही तोर कला ला धर के उठा दे रहिस बोलथे। साला खिसका मत तो हमारा कान पकड़ेगा। नहीं, सुने रहो ना साहब। ओ, सुनने वाली बात है। Yes sir, yes sir. फिर क्या हुआ? साहब। हाँ। वो खूंखार डाकू साहब। हाँ। मैं जामगांव थाना डहर, मैं पकड़। अच्छा। मार घोरारी डहर ले पी के आवत रहा। ओहो। मैं चिन्ह परेंव। ओ। मैं कहत हूँ, यार, एकर तो फोटो लो है। देखे रहेंव मैं, हाँ। ओ। ये डाकू है। अच्छा। मैं बोल पकड़ेंव साहब। ओ। अउ ओकर कॉलर ला धरेंव। ओ। अउ इतना मारी मारेंव। अच्छा। मैं रहूं नीचे में। ओ। ओ रहे ऊपर में। अच्छा। नीचे डहर ले भक, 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 भक मारेंव साहब। अच्छा। हाथ ला छोड़वाइस। ओ। जब भगई भागिस। अच्छा। वो भखारा दहन ते रहे साहब। ओ। ओला आप मन पकड़े रहे। अच्छा। यही बात था। ओ। अउ कब तक ले बताबे गा? क्यों रे हवलदार, साला हमको झूठा चाबी लाता बे। नो सर, नो सर। हम तेरे को झूठा चाबी नहीं देते बे। नो सर, नो सर। पकड़ो। ला दे। पकड़ो। दे साहब। क्यों बे, हम तेरे को झूठा चाबी नहीं देते बे। नो सर, नो सर, नो सर, नो सर बोल रहे हो। काहे चाय पानी में नहीं पिए ना साहब। क्यों? काहे डॉक्टर मन बता देथे। क्या बताया? शुगर के मात्रा ज्यादा होथे। अच्छा। मैं चाय पानी छोड़ दे हूँ साहब। ओ, वो तो दिख रहा है ना। Yes sir, yes sir. सुना हवलदार। जी, जी। तुमने नाश्ता खिलाया, वो भी गंदा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। चाय पिलाया, वो भी झूठा। नो सर। हमको अच्छा नहीं लगा। यहाँ पर खाना बनाने वाला मिल जाएगा? मिल जाएगा ना सर। मिल जाएगा ना? यस सर। सुनो, इस बस्ती में जाओ। जी। खाना बनाने वाली हो। Yes sir. या खाना बनाने वाला हो। Yes sir. लेकर आना, जाओ। Yes sir, yes sir. मिर्चा अउ धनिया पता ये दई, ये दई, ये दई। का बताओं, कदे करके परेतिन में झपा गेंव माँ से ददा। ये दई, ये दई। ये छर्रा कटोरी मन देखा तो दाई दीदी हो, का काकर आँखी नहीं दिखे त जवान लड़की देख के धक्का मार के लाया। मोर आघू म हे ना त पक्का मजा बन। ऐ के हरस गा? हे! ऐ मोला टच मार देते। ऐ ये सब्जी के नुकसान के भरपाई कोन करही गा? ये सब्जी के नुकसान ला कथस ते हा? हाँ। ये बताओ। का होगे? ये ह का भाजी वो? ए ह प्याज भाजी हे गा। ए प्याज भाजी हे? हाँ। ते कुकुर मुत्ता भाजी हे। ऐ तो लाज नहीं लागे, प्याज भाजी हे गा। प्याज भाजी हे कथस ते हा? हाँ। ये सरहा कोचरा मन ला ते बेचत हस ते हा? ऐ ये सरहा कोचरा कथस गा। ए दे बेलहारी मड़ई ले गा। हाँ। ए साग सब्जी लाने हों। अउ ए दे गांतापार बस्ती में अपन बेच के जीवन यापन करत हों गा। त उही ल बेचत हस ते बने बने ल बेच दे। ऐ तेम का खराबी हे गा? का खराबी कथस, तो नहीं दिखत हे, हद हे। ऐ ले का करबे कर गा? का करबे कर कथस ते, हवलदार ला बोलथस ते। ये दे। हत रे रोगहा, तोर आँखी च फूट जातिस रे। फूटन दे, फूटन दे। मैं ऐसे टमार टमार के रेंगहूँ ते का कथे। हाँ, तोर खटिया छ रेंग जाती। खटिया रेंगन दे, रेंगन दे। भुइयां म सुत जहूँ ते का। हाँ, ए गांतापार बस्ती के तरिया म तोर पानी ह मत मिलतिस रे। पानी मत मिले, झन मिले। हाँ। वो स्कूल डहर जाके तीन घाव घोसर दूँ ते का। ये सही आदत तो पर गे ना रे घोसरे के। हवलदार सामने का बोल सकते कर होश वास हे? का होगे? का होगे, का होगे कथस? ये बताओ मैं कतका तोर मुनाफा मिलथे वो? ये दई, ये साग सब्जी धंधा कच्ची धंधा तेला जानथस गा? हाँ। कहूँ महीना म 5000, कहूँ महीना म 10,000, कहूँ महीना म 15,000, कहूँ महीना म एको रुपया नहीं मिले गा। कोनो महीना म एको रुपया नहीं मिले? नहीं मिले। त मैं तोला एक ठी बात ला बोलहूँ। ऐ बता ना गा। ओमे ते राजीनामा होबे? ऐ बता ना त गा। ते हमर साहब बर खाना बनाए बर जाबे वो? साहब बर खाना बनाए बर? हाँ, हाँ, हाँ। एक कन मैं सोच विचार के बतात हों ना। हाँ, हाँ, हाँ। कैसे करूँ? हाँ, बन जाई, चल दूँ गा। चल देबे? हाँ। त ते बोलथस कोनो महीना म 5000, हाँ। कोनो महीना म 10,000, हाँ। कोनो महीना म 15,000। हाँ। हम 15,000 नहीं देन नोनी। ऐ त कतिक देबे गा? एक तो हम तो तीन टाइम खाए बर खाना देबेच गा। 15,000 अब्बड़ महंगा होथे। हाँ। मात्र तोला बीसे हजार भर देबो वो। ये दई ले का होई, बन जाई, चल दूँ गा। चल देबे? हाँ। ले चल त। साहब आ गे, साहब आ गे। कौन आ गया बे? खाना बनाने वाली। ऐसा बोलना चाहिए ना। ऐसा समझना चाहिए ना। अच्छा, कहाँ है? ऊपर है ना साहब। उसको अंदर लाओ। ले देख, मैं आथों त, I coming sir. ए दे अभी आते सीधा अंदर ले आ का। आव मैं पूछी पूछी आव। ले का होगे गा? आव मैं पूछी पूछी आव। का होगे? साहब यही है साहब। यही है। Yes sir. क्यों रे हवलदार? Yes sir. हमने तेरे को बोला था, जी, जी। खाना बनाने वाली हो या खाना बनाने वाला हो, तुम सारे सब्जी बनाने के लिए करेगा बे। ए साहब हा कइसे होगे कथे में? साहब, हाँ? तोला खाना खा से मतलब? अच्छा। ते सब्जी वाली से मतलब? हो। खाना तो यहू बनाएगी साहब। हो, यही बनाएगी? Yes sir. ओ सब्जी वाली। हाँ साहब। खाना तुम ही बनाओगी? हाँ। तो तुम्हारा पेमेंट क्या है? ओला हम जानथन ना साहब। वो कैसे? बात अइसन हे साहब। क्या? ये गली गली सब्जी बेचत रहिस हे। अच्छा। मैं ये पूछेंव। क्या? हमर साहब बर खाना बनाए बर जाबे का कहिके। ए बोलथे चल दूहूँ कि। अच्छा। मैं कथों कतका लेबे नोनी कहिके पूछेंव। सही पूछे। ये का बोलथे? क्या? कोनो महीना में 5000, ओ। कोनो महीना में 10,000, अच्छा। कोनो महीना में 15,000। ओ। हम कथन 15,000 नहीं देन। सही बोले। एक तो हम तोला तीन टाइम खाए बर देबो। ओ। 15,000 अब्बड़ ज्यादा होथे। अच्छा। मात्र तोला 20,000 देबो। क्यों रे हवलदार, तुम्हारा बाप का पैसा बे? ये साहब हा कइसे होगे कथों? साहब, हाँ। मैं तोला ये पूछथों। क्या? पहिली 15 आथे, ओ। ओकर बाद में 20 आथे। अच्छा। त 15 ज्यादा होइस का? ए, हम बोल रहे हैं ना, 20 ज्यादा है। कइसे मोर सन एती तेती होगे कथों? ए साहब, हाँ। आपका पेमेंट कितना है साहब? ओ, हमारा पेमेंट पूछे? जी, जी। हमारा पेमेंट है 75,000। 75,000। मान लो बिचारी ला 20,000 भी दे दिही ना, तब 55,000 बाँचही, हाँ। ओ, कोई बात नहीं हवलदार, तुम इधर आओ। Yes sir, yes sir. ओ सब्जी वाली। हाँ साहब। हम आपको बार बार सब्जी वाली नहीं पुकारेंगे। हाँ। आपका नाम क्या है? देखत हो दाई दीदी हो, मैं हा मोर सही नाम ला बता दूं त ए साहब मोला अपनाए बर इनकार कर दिही, लेकिन मैं जानत हों कि ए साहब कोन ए तेला। इही साहब हरे, जे मोर पति हरे, जे मोला दो वचन दे हे, एक तो कच्ची के मकान ला पक्की करबे, एक तो तुम्हारा गोद में बच्चा हो। तेकरे सेती दाई ददा हो, ए साहब ला मोर अइसे मया जाल में फंसाहूं अउ मोर नाम ला मैं बदल के बताहूं, तभे काम ह सफल हो। मोर नाम ला पूछे ना साहब, हाँ। मोर नाम तो राधा हे। वाह, क्या प्यारा नाम है, राधा। हाँ साहब। एती आ पूरा होही आधा आधा। का होगे गा? वही तो हमर छोटे वाला दिखत ना। वहा दे। हाँ, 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 हाँ। हाँ? वो हमर कंचन हे, कंचन। कंचन का हे, भोकवा गदर के किचन रूम कथे गा? हाँ, हाँ, हाँ। अउ वही दे दू ठिक दिखत ना। वहा दे। हाँ, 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 वही दे, वही दे। हाँ। वो हमर चूल्हा हे, चूल्हा। हाँ। अउ वही दे दू ठिक दिखत ना। वहा दे। हाँ, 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 हाँ। हाँ? वो हमर गैस हे, गैस। त कइसे अलग-अलग रख दियो गा? भड़ांग ले मत फूटे कहिके वो। अब्बड़ दिमाग तोरो का ना। तब? हाँ? अउ सुन ना। का होगे? हमर साहब बर जल्दी नाश्ता बना। सुबह से नाश्ता कर लेथी? हाँ। हाँ? अउ गुहूं रोटी बनाबे। चुप रे, भोकवा गदर के गेहूं रोटी कथे गा। अउ मोटा मोटा मत बेलबे। हाँ? पतला पतला वाला बेलबे। पतला वाले? दा। ले चल ठीक हे, बनात हों ना। मोटा म गला अटक जही। ए लो साहब नाश्ता। ओ, नाश्ता ला लिए। हाँ। वाओ, क्या प्यारा नाश्ता बनाती हो। एक नंबर के सुगंध आथे ईमान से। भजिया बना हे तइसे लागत हे। ओ। एकदम सेंट आत हे। मजा आ गया था। महूं जोर बनाना। नानमुन नइ दे देतिस गा। बहुत मजा आ गया। ये हाँ, साहब। कल मॉर्निंग में और खाएंगे, ऐसे बनाना। हाँ साहब। अरे, हमारा नाश्ता कहाँ चला गया? ओ, हम जब भी नाश्ता करने जाते हैं, ये भुक्कड़ हमारा नाश्ता लेकर चला जाता है। अरे ओ भुक्कड़! Yes sir. और नाश्ता खाओगे? ला दे साहब। पकड़ो। अब्बड़ मया करथे जी साहब, हाँ, इसने साहब होना चाहिए गा। मया। दाजी। क्यों रे हवलदार, जब तेरे को नाश्ता खाना ही था, तो अपना मंगा लेते। हमारा नाश्ता क्यों लेकर गए बे? रहा तो थाना में दू झन जिए मरे बर हवन, नानमुन अट्टा मट्टा दे देतिस, एक्के झन झड़कत, मैं का मुंह देखों? अरे ओ हवलदार, तुम्हारा जुबान नहीं है क्या? तुम नहीं मंगा सकते? ते नहीं बोल सकत हस ना, साहब होके। ए, साला बहुत बातें बाले रहो। चल अंदर जाओ। हाँ, मैं अंदर जाऊँ, तुमन कल खिदिर मिसिर हो। ओ राधा। हाँ साहब। नाश्ता तो खिला लिए। हाँ। पानी नहीं पिलाओगी? हाँ साहब। ए लो साहब पानी। ओ, सच में पानी ला लिए? हाँ। ओ राधा, हाँ। तुम सच में पानी ला लिए? हाँ। सुन रही हो राधा? हाँ। अरे पानी तो एक बहाना है राधा। हाँ साहब। सुन रही हो? हाँ। अरे पानी तो एक बहाना है। हाँ। तुमसे दिल लगाने का नहीं। वहा दे, वहा दे, साहब हाथ ला धर दिस, हाँ। लड़की के हाथ ला साहब ह धर दिस। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। अरे चप्पल तो गद्देदार है मगर चलने नहीं आती। लड़की तो जोरदार है यारो, मगर साहब को पटाने नहीं आती। ओ राधा। पानी आसा पीने आई, ये मेहरबानी आपकी। उदास जवानी। हाँ साहब। अरे सुन तो राधा। नहीं साहब, नहीं ना। मोर मन के कल्पना ल नहीं साहब। नहीं। नहीं साहब, नहीं ना। नहीं साहब। नहीं ना। नहीं साहब। अरे छोड़ो ना रे, ईमान से इहिच मन पूरा कोरोना फैला रही तइसे लगथे, हाँ। अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अरे लिखता हूँ पेन पे स्याही अटक गया, अउ इसने मन ला देखता हूँ मेरा दिमाग भटक गया। फेर चलन दे सांस आए, हमन ला का हे, हाँ। गोरी मोला। नहीं साहब, नहीं ना, नहीं साहब, नहीं साहब, नहीं ना। वाह राधा, दिल खुश कर दिया राधा। अरे एक बात तो मान जाओ, हम तुम्हें रानी बना के रखेंगे राधा। वाह राधा, एक बार तो मान जाओ। सुन रही हो राधा? नहीं ना। नहीं ना। नमस्ते मैडम। ते कोला नमस्ते कथस वो? मैं तो आंगनबाड़ी वाली मैडम होही कथों। ते देखथस बहिनी, जे गातापार के दीदी मन सबो झन मोला चिन्ह डरिस, अउ तोला नी चिन्हात हे। वाह, हमर घर पुष्पा हरस का या? अब भी चिन्हेस वो? एक नंबर के दिखथा पुष्पा। आई, ते मोला कहे रेहेस ना? हाँ। जाओ तैयार होके आबे। हाँ, हाँ। कन टाकीज जाबो कहे रेहेस का या? वाह, बोले तो रहे अउ चालू हो गया। चालू हो गया? त या। त चल दे। चल, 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 चल। नहीं साहब, नहीं ना। नहीं ना। नहीं साहब। आई, आई, आई। काय? ओए। घर में रहन दा कहे ते कहास? हाँ। टाकीज में बने पारिवारिक पिक्चर लगे कहास? हाँ। त इहाँ का चलत हे? इही पारिवारिक पिक्चर या। आई, टूरी टूरा मार चिपके हे। हाँ। ये पारिवारिक पिक्चर हे? इही पारिवारिक पिक्चर हे। आई, ले दे पारिवारिक पिक्चर हे कथस जोड़ी। हाँ। मैं मान गे वो। हाँ। फेर ये पिक्चर के का नाम हे? होगी प्यार के जी। आई, आई, अउ हीरो का नाम हे वो? हीरो के कथस या? हाँ। हीरो के नाम हे प्राण। ये दई, अउ हीरोइन के? हीरोइन के नाम हे पूनम ढिल्लो। अच्छा। त मोर डहर आ ना मोर हालो डोलो। वो हत्ती बर खड़े हस। ए आ? ओए। ए मन ला देखेंव ना? हाँ, हाँ। त मोला हमर मया के हो? हाँ, हाँ। एक ठन शायरी सुरता आ गे या। वो तोला शायरी बोले ला आथे या? ता जी। ले न बोल ना या। कहव ना? बोल, बोल, बोल वो। आई मया करे हंव तोरे संग। वाह, वाह। अउ मया प्रीत ल निभाहूं जी। अच्छा। सुनत हस ना? हाँ। मया करे हंव तोरे संग। कसम गोलंदा भांटा के। मया प्रीत ल निभाहूं जी। हाँ। अउ जेकर बुलाबे ना राजा। हाँ। मैं उहीच करा आहूं जी। कसम मुरई के। सही वो। ईमान से। ले चल या। चल आ या, चल आ या। आँखी दिखे कजरा रे गोरी, अउ काजर काबर लगाथस वो। चेहरा हे तोर सुघर गोरी, पाउडर काबर लगाथस वो। ये पुष्पा। काय जी? अब मोर फटत हे या। काबर? ईमान से। काय? मोला इतना दिमाग किची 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 लागत नहीं। काबर? काबर कथस? हाँ? महूं तोला मया करथंव पुष्पा। अब्बड़ मया करथस वो। अउ अभी भी अब्बड़ करथंव या। करथस जी। सुनत हस? हाँ? मैं ना तोला दू ठी कहूं कहिके वो। हाँ? मन में बसा के रखे हंव, हाँ। मोर बर या? का या? का बात वो? मन में बसा के रखे हंव। दीवाना बना। राधा ओ, राधा, दीवाना बना दे। सही में? सही में? सही में? सही में? हे, वह दुर्गा माता बन गे हे यार। तोरे भुवन में हम आवाना। आई, आई, आई। ए वो? ते कइसे करथस या? मैं एक कनी चघत हों या। मत चघ वो। काबर? मोला मनाय नइ आय वो। या। त? मैं ह तइसने एक कनी सवा पाथे तहन आई, आई, आई। इसने मन ला का कथे या? का कथे जानथस? हाँ? एक ठिक रोटी ला कोन कोन ला बांटो? आई कोई मत बांट। एक ठिक रोटी ला कोन कोन ला बांटो? हाँ? साहब ला लड़की मिल गे पुष्पा। आई मिल गे या? तक माँ के तो ठेंगवा जान। चुप हो। दीवाना बना। राधा ओ, राधा, दीवाना बना। एक बार तुम आ जा राधा। सही ना? हम तुम्हें रानी सही में? राधा। सही ना? हाँ। हाँ? हाँ? सही ना? सही में? बोला ना? बनाबे ना? ए दई, ए दद्दा, ए दई। ए आ? काय वो? ये गातापार बस्ती में? हाँ, हाँ। कइसे बिन मौसम बारिश होथे वो? ये ते अब्बड़ पानी गिरथे या। अई वा रही रही टपकत या। ऊपर डहन ला मत देखबे। ए वो? काय या? ये बरसा पानी के स्वाद हा? हाँ, हाँ। कइसे नुनसुर लागथे वो? ये उही ला कथों, ऊपर डहन के पानी मत देखे करते हा। काबर? काबर कथस ते? हाँ? रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। हाँ भैया। अरे रस्सी पे बाल्टी, बाल्टी में जल। हाँ जी। अब ये जगह नइ बनत हे पुष्पा। अरे कुछ का नइ बनत या। त कुआं पार डहर चल। अरे चल वो। दीवाना बना। ओ राधा। काला कथस मोर राजा? सुन रही हो राधा? काला के मोर जोड़ी? हम आपसे कुछ मांगना चाहते हैं, मना तो नहीं करोगी ना? ते ये ठीक कथस, 50 ठन मांग ना मोर जोड़ी। सच में ना राधा? बता न मोर राजा। सुनती हो राधा? बता ना वो। हमें पप्पी दो ना। टारे हो तो नाक के खाल्हे म भरवा काड़ी ते हुदराथे। ओ राधा, काय ए पप्पी की तो बात है। ओ रापा म नइ खपड़ देते सरा मोर राजा। ओ राधा, एक पप्पी दो, सब काम हो जाएगा। फेर एकच घांव भर लेबे मोर जोड़ी। ओके राधा। ले आ, ले आ, ले आ। ये कोन साहब बना होही कथे मां से? के दे हवलदार ए, के दे राधा ए, एकन के कन नजर ह नइ दिखत हे। ओ राधा। हाँ साहब। सुन रही हो राधा? हाँ। आपको हमसे प्यार करते हुए पूरा साल हो गया राधा। 100 साल में मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है, और कल भी रहेगा। सही ना? 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है, और कल भी रहेगा। आज भी है, और अरे छोड़ो ना रे, वह गुलेल में टिपत हे, जाओ, जाओ, कोकड़ा होही, कोकड़ा। टिप अरे वो? काय? पिक्चर देखे के सुध में? हाँ, हाँ। मैं तो तोला एक ठन बात बताए बर भुला गेंव। का बात ना या? इंचे पहुंचे नहीं? हाँ, हाँ, हाँ। गातापार में? हाँ, हाँ। त तोला तोर संगवारी मन हे? हाँ। पूछत रहिस वो। वो कुलदीप होही या, कुलदीप हो। पीछे रे या? उही हरे ना? हाँ। हाँ, मैं जान रहा हूँ काबर पूछत हे तेला। पिए खाए बर होही? हाँ। अतक मल दरवाहा मन दहा समाज त ले। काबर पूछिस या? काबर के त रामायण में जाए बर वो। रामायण में? त या? त ते कब ले रामायण में जाथस या? के दे रामायण में कथस? हाँ? हमर जेंट्स वाला में जाथन, ओकर जम जाबो या। आई? ततका में ते रामायण में जाथों कथस? हाँ। रामायण में का करथस दे? मैं रामायण में? हाँ? रामायण में वाक्य करथों या। ए दे? त या, फेर समय देख के ना, हाँ? गाना ल तक गाथों। अच्छा। समय देख के मोहरी ल तक फूकथों। अब वो? हाँ। ते रामायण में गाना गाथों कथस? हाँ। त लेन त एक ठन रामायण भक्ति सुना दे। रामायण के वहाँ गाना सुनहूँ कथस सुना या? दे वो। त सुनबे? ले सुना ले। तोर कर हावे के मोर कर नइ हे, तोर कर हावे के मोर कर नइ हे। बहिनी? हाँ। त तोर कर हावे ते मोर कर नहीं हे, त कइसन बात होही? ए तोर कर चश्मा हे पुष्पा। हावे या। मोर कर ए चड्डा भर हावे वो। अभी ले बताथस। त इही बात त आय का? चल वो। आज भी है और ओ राधा, सुन रही हो राधा? हाँ साहब। आपको हमारे काम करते करते पूरा साल भर हो गया। पूरा साल भर हो गया साहब। ले जाओ तुम्हारा पेमेंट। हाँ। ले देखे, एला वहाँ परमानेंट मिला, परमानेंट, हाँ। अउ मैं इही ल कांचत हों, इही ल दंदरात हों, इही ल कांचत हों, इही ल दंदरात हों। फेर अतका कन मोर बर निरमा बर पैसा नहीं मिलत, हाँ। झोंको, झोंको, झोंको। ओ राधा। हाँ साहब। ये लो तुम्हारा पेमेंट। हाँ। चाचा। काय नोनी? ए चाचा। काय वो? एदे साल भर के पेमेंट ला मोर ससुराल में पहुंचा देबे चाचा। ले ठीक हे, बन जाही, हाँ। अरे ओ हवलदार। Yes sir. इधर आओ बेटा। Yes sir, yes sir. सुनो हवलदार। जी, जी, जी। हम रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा जी। बहुत इंपॉर्टेंट काम है। Yes sir. हमारे दफ्तर पर ना एक बड़ा सा फाइल है। Yes sir. भागते हुए जाना और लेकर आना। Yes sir, yes sir. जाओ। Yes sir. ओ राधा। हाँ साहब। सुन रही हो राधा? हाँ। हम रायपुर शहर जा रहे हैं। आप मन रायपुर शहर जात हो साहब? हाँ राधा। हाँ। हमारा मन हो रहा है कि आपके लिए कुछ लाए। बताओ क्या चाहिए? सोना, चांदी, गहना क्या चाहिए? साहब, हाँ। आप मन कैसे बात करथो साहब? हाँ। आप मन तो मोर लिए पूरा गहना हो ना साहब। हाँ। मैं हाँ। नहीं मांगा मैं हाँ। मुंह भर बोली मैं हाँ। मयारू राजा, मुंह भर बोली मैं हाँ। मयारू राजा, मुंह भर बोली मैं हाँ। तैं सब दे डारे मोला। सही में? सही ना? मांगों अब मैं का तोला। सही ना? तोरे भरोसा मैं हाँ। मयारू राजा, तोरे भरोसा मैं हाँ। मयारू राजा, ओ राधा। हाँ साहब। हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं। अरे कुछ तो मंगा लो। साहब, हाँ। आप मन इतना जिद करथो ना साहब, हाँ, राधा। त मोर लिए आप मन रायपुर शहर से 5 रुपया के इमली अउ 5 रुपया आम ले। पागल है लड़की, हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं, हमने बोला आपके लिए कुछ लाना चाहते हैं, वो पगली बोलती है 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आना। हमको तो समझ नहीं आया, अब इसे किसे पूछा जाए? ओह, हवलदार, हवलदार को जाकर बोलना चाहिए। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। अरे चढ़ गया ऊपर रे, अटरिया पे लोटन कबूतर रे। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, घुटुर घुटुर। अरे ओ हवलदार! नहीं घुटरत हे। ये घुटुर घुटुर क्या है रे? परेवा साहब। ओ, हाँ। परेवा वाली बात है, फाइल लाए? Yes sir, yes sir. ले पकड़ो साहब। ओ। Yes sir, yes sir. ऐसा पलटाओ साहब। Yes sir, yes sir. बस, बस, बस। ओह। Yes, yes, yes. Good, good. जी, जी। और ये? मैं सर। कटे, कटे ना साहब। क्या कटे रे? दस्तखत कटे, दस्तखत कटे ना साहब। बड़े बड़े ऑफिसर बहुत पढ़े लिखे होते हैं रे, वो लोग ऐसे ही साइन करते हैं। वो हिंदी में लिखल लिया। अरे हम बता रहे ना, वो लोग बहुत पढ़े लिखे होते हैं, इंग्लिश में ऐसे ही साइन करते हैं। मोर तो पढ़ लिखल नहीं है। ये बताओ, तुम कितने क्लास पढ़े हो? तीसरी। इसी तरह तुम नहीं समझोगे। अरे ओ हवलदार। Yes sir. सुनो, तुम उस लड़की राधा को जानते हो? जानथन ना साहब। जानते हो ना? Yes sir. तो हमने बोला। क्या बोला? कि हम रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा बोले। हमारा मन हो रहा है आपके लिए कुछ लाने को। एक नंबर के बोले। तो वो बोलती है। का बोलिस? हमें कुछ नहीं चाहिए। पागल हो लड़की। कोई ओकर जगह में कोई मैं रहते ना, का पैर पट्टी, का करधन, का चूड़ी, का मंगलसूत्र, एक से एक मंगातों ईमान से। वो पागल है, हाँ। अरे ओ हवलदार। Yes sir. तो हमने जिद किया। हाँ। अरे हम उतने बड़े रायपुर शहर जा रहे हैं। अच्छा। अरे कुछ तो मंगा लो। हाँ, हाँ। तो वो बोलती है, का बोली? 5 रुपए की इमली और 5 रुपए का आम लेकर आना। अब बनिस ना, 5 रुपया के इमली, 5 रुपया के आमा। ते नहीं समझ सके साहब। अरे नहीं समझे तभी पूछ रहे हैं। हम समझ गए। क्या समझे? हाँ, हम समझ गए साहब। क्या समझे? हमर पहली शादी होइस साहब। हाँ। एक साल के बाद पुष्पा का कथे? क्या कहा? जान जी, 5 रुपया के इमली। ओ। अउ आमा लानबे किहिस नहीं। अच्छा। तहन फट ले समझ गए। क्या समझे? हाँ, हम फट ले समझ गए। अरे क्या समझे? बोलिए सियापति रामचंद्र की जय। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम। तोरो ये गुड्डू अवैया हे राम। रामा हो बनवारी हो रामैया। अउ तोरो ये गुड्डू अवैया हे राम। अउ तोरो ये गुड्डी अवैया हे राम। ए, सोय बजा, मैं बता देथों। खिदिर मिसिर बजावत हो तुमन हा। अउ इसने ढंग के हरे कहो सिया राम। जय सिया राम। तोर गुड्डू आही कहो सिया राम। जय सिया राम। नहीं फेर गुड़िया कहो सिया राम। जय सिया राम। तहन ऐसे ऐसे हलाबे कहो सिया राम। अउ कतक दूर ला बताओं सिया राम। जय सिया राम। घुटुर घुटुर। 100 साल पहले। ओ, हमसे बहुत बड़ा गलती हो गया। इस बात को हमसे बड़े ऑफिसर जानेंगे तो हमारा तो नौकरी खतरे में पड़ जाएगा। वो खतरे में नहीं पड़े, डायरेक्ट तो प्रमोशन ही प्रमोशन। हो, अब इसका उपाय क्या है? ओहो, हवलदार, हवलदार को जाकर बोलना चाहिए। चल रे भैया, हम काली छुट्टी हो यहाँ अपन। अरे ओ हवलदार, इधर आओ बेटा, तुम्हारा कोई छुट्टी नहीं हुआ है। ते काली छुट्टी है, कहा था? अरे, तुम्हारे लिए बहुत बड़ा काम आ गया है। सुनो, इधर आओ। तुम उस लड़की राधा को जानते हो? जानता ना साहब। जानते हो ना? हाँ। उस लड़की राधा को किसी घनघोर जंगल में जाकर एक का दो कर देना। ईमान से, आज तक से मैं माछी के माछी, मच्छर ला तक नहीं मारों साहब। साहब, हाँ। ये काम मोर से नहीं होय। तुमसे नहीं होगा? ये काम ला दे, पी के उंडे मन ला दे दे। अरे ओ हवलदार! Yes sir. इस काम को तुम नहीं करोगे ना, इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं साहब, तुही मन हमर दाई ददा हो साहब। हाँ, समझे ना। तुही मन हमर पोसैया हो साहब। तुही मन हमर डौकी लइका हो साहब। अरे हवलदार, साला क्या बकते रहते हो? ना सर। सुनो हवलदार। जी, जी। हम तुम्हें फ्री में काम नहीं करवा रहे हैं। ना सर। उस बैग को देख रहे हो? अच्छा जी। उस बैग में बहुत सारा पैसा है। मोर थूक नहीं लिलात साहब। अरे बोलो तो, कितना पैसा चाहिए? मोर थूकेच नहीं लिलात हे। 20,000, 40,000, 60,000, 80,000, पूरा 1 लाख। हो जाएगा साहब। हो जाएगा ना? Yes sir, yes sir. क्या करना है? एक का दो। तेरा काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। Yes sir, yes sir. अगर गड़बड़ी होगी ना, तो इसी केस में तुझे फंसा दूंगा साला। नहीं होना साहब। हो जाएगा ना? Yes sir. चल ठीक। ईमान से इतना मोला दंदरा डरिस, पूछ झन, हाँ। ये धर तो ऐसे चुंदिया के दू तीन। अरे ओ हवलदार! एक का दो। हो जाएगा ना? Yes sir, yes sir, yes sir. काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। Yes sir, yes sir. ठीक है ना? कोहा पत्थर में फेंक के मार देता हूँ किसी का। अरे ओ हवलदार! एक का दो। हो जाएगा ना? Yes sir. बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। Yes sir. एकले बनत लंबू वाला हवल इंस्पेक्टर रिहिस ना। अरे ओ हवलदार! एक का दो। हो जाएगा ना? Yes sir. बेटा, काम गड़बड़ी नहीं होना चाहिए। नहीं होना बेटा। बेटा किसे बोले रे? तोला नहीं कहों ना बेटा। बेटा फिर बोल। तोला नहीं कहों साहब। हो जाएगा ना? Yes sir, yes sir. क्या करना है? एक का दो। हाँ। Yes sir, yes sir. Indrani, भेजबा तो तोहरा घट्टा के हो तू। भेजबा, भेजबा, भेजबा। कोन करही दीदी वो, ए जतन ला मोरो कोन करही। ए जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही। कोन करही दीदी वो, जतन ला मोरो कोन करही दीदी वो, जतन ला मोरो। ये दद्दा, ते काकर घर के कुमड़ा लानथस या? अई, मैं अतिक पान हों ते नी दिखत हे गा। हमन कुमड़ा नी खान नोनी, एक तो नाक कान ह ऐसे पुलुल पुलुल करत हे, ते में कुमड़ा धर के लाथस। अई, देखा। देखा तो बहिनी हो, एक ठन बोझा रहिथे त एक ठन, दू दू ठन बोझा हंव या। दू दू ठीक बोझा हस? हाँ गा। त एक ठीक बोझा ल घर में नी छोड़ देतेस वो। अई बैठथों त बैठे नी भाय, खड़े होथों त खड़े होय नी भाय गा। ले तेला कैसे टाइप से समझाओं कथों मैं ईमान से? ना मोला बैठे नी भाय कथस, हाँ गा। ना मोला खड़े होय नी भाय कथस। हाँ। एक काम करे कर वो। का होगे गा? ते मड़िया के रेंगे कर या। हाँ, नारी जात रहतिस त जानतिस गा। नारी जात रहतिस त जानतिस गा। हे, काकरो माटी म थूक देबे। अई, 8 ले 9 महीना होथे तहन पिचरी आथे गा। अंदर डहर घुटके कर नोनी। ए गा। ओए, चला ही डहर। परछी म लेगिस। हाय, एकदम लस लस ले गरू ही ईमान से। का होगे गा? सुनत हस वो? हाँ। मैं तोला बड़ दिन के पूछहूँ पूछहूँ कथों या। ए, काला गा? फेर ओक्को घांव नी पूछे ईमान से। हाँ। ये बता। का होगे? तोर मइके गाँव कोन गाँव या? अई, ते मोर मइके ल पूछथस गा? हाँ। मोर मइके गाँव त मोखा ए गा। मोखा ए? हाँ। मोखा में त हमर सगा रहिथे जी ईमान से, हाँ। मोखा के? हाँ। ते धुरू साहू ल जानथस वो? अई, त उही त मोर बाबूजी ए गा। उही तोर बाबूजी ए? हाँ, हाँ। ईमान से वो त हमर फूल ददा ए गा। वो त हमर फूल ददा ए वो। अई, त ते कोन गाँव रथस गा? मैं असोगा रथों नोनी। काकर बेटा हरस गा? मैं यशवनी के बेटा वो। अई, त उही त मोर फूल बाबू ए गा। वो मोर फूल बाबू ए वो। ये दई हाय, लइका खेली असन लागिस गा। चपक चपक नोनी, चपक वो, चपक चपक चपक। चल पाँव पर। अई, मैं तोर ले बड़े, ते परबे गा। ले देखे, पाँव परे ढंग में, मैं तोर ले बड़े हंव कथे। त मैं केदे करके पाँव परहूँ? अई, ये दीदी गा। त ऐसे नी रखा गोला। पाँव परत हंव वो दीदी। खुशी रह भाई, सकेलबे गा। ये दे। भाई। काय? काली बेलहारी के मड़ई गे रहेंव त तोला का मंगाए रहेंव गा? का मंगाए रहेस या? अई, 20 रुपया गुपचुप लान लेबे कहिके नी केहे रहेंव? गुपचुप ह सिरा गे रहिस वो। हाँ। मात्र ओकर पानी भर बचे रहे या। अई, गुपचुप नी मिलिस त नी मिलिस, त कुकरी ह नी मिलिस होही गा? कुकरी सिरा गे रहिस या। हाँ। ओकर पोटी भर बचे रहे। हाँ, त कभू दिन ये भांचा लरहा होगे दीदी कहिके मत कबे। ये दे कर तरिया त मैं लइका समेत ढील दूं तोला का के। भाई। ओए। एक कन खड़े करतिस का गा? ये कनी खड़े करो। हाँ। ले, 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 ले। ये दे। ये दे, ये दे, ये दे। अब्बड़ वजन हस या। का होगे भाई? बड़े बड़े कैप्सूल ला मत खाए कर नोनी। हाँ। सुनत हस वो? का होगे? वो साहब ह ना? हाँ? मोला 1 लाख पैसा दे हे या। अई, काबर भाई? तोर मर्डर करे बर। मैं का करके, मैं का कर डारेंव भाई, मैं का करके, मैं का कर डारेंव ना। आहा, आहा, आहा। चुप, चुप, चुप। माई लोगिन कोई जादा रोथे ना, तीन मुटकऊ दे करो। एक के घांव चुप। सुनत हस नोनी? का होगे भाई? अब रिश्ता म ते मोर बहिनी हो गेस वो। हो गेंव तो गा। अपन के बहिनी कोनो मर्डर करही या? भाई। हाँ? तोरे हाथ में रही, तोरे हाथ में मरहूं गा। मैं तोर मर्डर नी करंव वो। हाँ भाई। मैं है ना? हाँ? ये जामगांव बड़े जन हॉस्पिटल हे या। हाँ। हाँ, उंहचे तोला ना हाँ? भर्ती कर देथों नोनी। भाई। हाँ? इहाँ के मितानिन दीदी ल तलो कहि देबे गा। मितानिन ला? हाँ, हाँ। मालती काकर नाम हे वो। हाथ उठा न वो। 1500 तहू मन ला मिलही ईमान से। लेगनाच भर हे। हाँ, वो दे, वो दे, हाथ उठाथे नोनी। भाई। जाहूँ का, जाहूँ का। ए भाई। हाँ। एक कन कुर्सी में बइठारबे का गा? कुर्सी में बइठारों? हाँ। ले, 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 लानत हों वो। लानत हों, लानत हों, लानत हों। जल्दी लान भाई। ले बइठो, बइठो। ये दाई। ए नोनी। का होगे भाई? अब आगे से हूँ। हाँ। न पाछे से पुम। हाँ भाई। एकदम कलेचुप रहिबे। हाँ। मैं 102 गाड़ी लगात हूँ। मोर टेलीफोन कहाँ जी? ला दे। ए पकड़। अइसे घुमा ना वो। नंबर डाला। हाँ। 900 964 1244। लाली बंगला में वो। इस गाने को रिंगटोन बनाने के लिए कृपया 1 दबाएं। ये देखे, कभी भी लगाबे ना, फकत और एक क्षेत्र से बाहर नहीं फेर बिजी। एक घाव लगा दे, हाँ। लगा ना भाई। 88 15 99 5672। जिस व्यक्ति को आपने कॉल किए हो, वो कोई दूसरा टूरी के साथ सेटिंग है। वो दूसरा टूरी सन में सेटिंग हे कथे माँ से, भमा फेंक देंव का कथों मैं। लगिस भाई। अरे रहा तो। जल्दी लगा ना गा। तोरेच बर लगात हों मैं, उहाँ जाके नी सुत जाँव मैं। हलाकान करथस ते। लुगु, लुगु। लगाबे गा। एक घाव भर अउ लगाहूँ अब, तहन नी लगा। भाई। हाँ, रहा। 539779800 8। हेलो। हाँ, हेलो। हेलो। Hello, hello. कहाँ से बोल रहे हो? टेलीफोन से बोलत हों। तेरे कहे उल्लू कहीं का। अरे, कोई गाँव वाँव का नाम पूछ रहा हूँ मैं। हाँ, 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 गातापार, गातापार। ये कहाँ होता है? हेलो। गातापार, हाँ, कोर्रा। कोर्रा कहाँ होता है? इर्रा। इर्रा कहाँ होता है? इर्रा बाद होता है, कहाँ होता है जी? अंदर डहर होता है। अरे, मेरे कहने का मतलब है, कोई काम है क्या, पूछ रहा हूँ। वो हमर बहनी डिलीवरी वाला बात है ना जी। अरे, तो मैं डॉक्टर थोड़ी ना हूँ जी। 102 गाड़ी चलाते हो क्या जी? हाँ। तो 102 गाड़ी धर के आना गा। कहाँ? गातापार में आबे। अच्छा। अब बस चौक है ना, हाँ। उही करा ले मुड़कबे। अच्छा। सामने में बड़े जन कला मंच है। हाँ, हाँ। बस उहीच करा आना। चलो ठीक, मैं आ रहा हूँ, ठीक है? जी, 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 जी। आई, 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 सियान। ओए। ए, सुनत हस ओ? हाँ। ए, देख तो हमर घर कैसे चकाचक बन गे वो। एकदम चकाचक वो। आई तो चल ना पूजा पाठ ला करवातेन का। हाँ। त जाने गाँव में कोई महाराज होही तेला बला लेबे। हाँ। कोई ठाकुर होही तेला बला लेबे। हाँ। अउ जतिक संग संगवारी बैठे सियान। हाँ, हाँ। सब झन ला नेवता देबे। हाँ। अउ सब झन ला नेवता देबे, देबे सियान। हाँ। अउ मोर मितानी ला झन भुलाबे। ओहो, जम्मो बस्ती भर ला पूछहूँ, हाँ, वो। त कहीं मीत मितान ला छोड़ दूँ। आई तो जा ना जल्दी सियान। ले जावा। हाँ, ले जा, जा वो। महाराज पाले गा, हमर घर कथा पूजा है, घर के उद्घाटन, तोर पोथी पुराण ला धर के आबे ना। ए ठाकुर राम राम गा, हमर घर कथा पूजा है, तोर दोना पतरी धर के आबे। अउ ए मितानिन, तहू मन आहू भाई, सब झन आहू बहिनिया, सब झन आहू। तहू मन आहू। ए मितानिन, आवव। ही सुतथे तेला देखो। हमर घर कथा पूजा है, सब्बो झन आहू झारा झारा। मितान सन फटफटी म आहू, आहू, आहू। आबो की आई, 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 आई कहि डरे। हाँ। आई महाराज ला कहि डरे। कहि डरे। आई ठाकुर ला कहि डरे। कहि डरे। आई संग संगवारी ला कहि डरे। कहि डरे। अब मोर मितानिन ला ओ। मितानिन ह सुतत रिहिसे। हाँ वो। सुतत रिहिसे। हाँ, ये सुतत। त ओला केहे हों, हाँ वो। फटफटी म मितान सन आहू। हाँ वो। अउ लइका ला आघू म बइठार लूहूँ कहिके। आई, आई। हाँ। त कइसे मुच मुच करथस त? अच्छा रामा। तोर मया के। जस बुढ़ाथस तस जवानी बढ़तेच हे। मोर जवानी देखे कहाँ हे? आई, आई, काला हो। अउ तोर बर मया करेला चली बाई हो, तोर मोर मया करेला। आई, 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 सियान, आई तोला मैं पूछथों। हाँ। सब झन ल नेवता देन ते दे डरिन वो। हाँ। आई त सूरज बेटा के फोन नहीं लगा हन। ओहो, सब्बो बस्ती वाले मन परसाद झोंके ला आगे हे। आगे हे। अउ जम से धोखा होगे लइका कर वो। आई त जा न जल्दी से फोन लगा दे वो। फोन लगाबो। आई ये लगा ना वो। अब बेटा भड़क जाही सियान। ये चपक, चपक। आई त तोला नहीं आय वो। मोला नहीं आय वो। आई, आई, ई चेक नाती टूरा मन सिखो हे सियान। तोला वो। आई मोला सिखो हे वो। ले चपक। आई ले बताओ। नंबर ला वो। अई त नंबर ला बताबे का? 1472। अई 1472। 0। 0। सुन। त ये का हे वो? सुन के हे वो। अई वो सुने ल केहेस वो। हाँ। ले बताओ। 45। 45। 67। 67। हो गे। हो गे? धर, धर, धर घंटी अई, रिंग जात हे। अई, अई, हेलो। अई, अई, कहाँ पहुँचेस बेटा? अई, अई, अभी मोखा के पहुँचे हस गा? अई, जल्दी आ बेटा, जल्दी, घर में पूजा रखे हन गा। अई, अई, त केदे का खड़े हे चंदा? अई, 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 होटल में रे। बड़ जलेबी खाए के मन होथे बेटा। अई, मोर बर लानतेस का गा? अई, अई, काला केहेस रे? तोर ददा बर हन घुरघुरहा बा। देखत हो दाई हो, ओकर ददा के दाढ़ ह मोर जलबेतरी हनी चबाही बा। अई, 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 सियान। ओए। बेटा, त अभी मोखा का पहुँचे हो। हाँ, हाँ। जलेबी ल लानही तीनों कई खाबो। हाँ। अभी तो घर में डोकरी डोकरा हवन। हाँ। चल ना तोर बर गरमे गरम मिर्ची भाजा बनाहूँ। या। हाँ, सियान। चल बा। चल बा। अई, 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 नाना तो सियान। ला, ला, ला। अई, ले दो। आवो। कैसे हो गे वो? ये ठुठुआ कैसे दिखथे वो? अई, रोगहा बिलई मन खा डरिस होही का? मोला चाप के तिही देत हस कैसे? कहीं चुटहा पर थोड़े दे दूं तोला। ये दालू भजिया घलो ठुठुआ हो गे। अई वाह, कहीं नाती टूरा मन खाइस होही वो। ऐसे? हाँ, सियान। अउ चटनी कहाँ हे तो? अई, अई, चटनी कथस? हाँ। अभी सील में पीसते छो। ऐसे? अई, नाना सियान, नाना तो। सील पट्टी वाला। अई, नानते छो। अई, नाना तो, नाना तो। चटनी ला, चटनी ला। बाबूजी, ए बाबूजी। अरे, आवाज तो हमर चंदा बेटी कस लगथे, पर बिना फोन, बिना संदेश के जाके देखना चाहिए। या, देख, कतिक बेर आगे बेटी। पाँव परत हों बाबूजी। कैसे फोन वोन लगास वो खुशी ला? लगाए रेहेंव, नी लगिस गा। ये कोन हरे वो? अई तो नाती ताय बाबूजी। वाह। जा बेटा, नाना पाही ना। नाना बन गे, दे, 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 दे। उपसरपंच भैया नाना बन गे मैं। कैसे नहीं हंसत भाई? हंसत बाबा। हाँ, बने बल्लू। ये तोर ममा मन घलो बैठे, बने, बने। अउ कैसे भुरवा हे भैया। बने, बने। धर बेटी, धर, धर, धर। अउ सब बढ़िया, बढ़िया? बाबूजी, मोर ससुराल पहुंचा देतेस गा। कहाँ? ससुराल बाबूजी। एकर दिमाग खराब हे का, कथों मैं ह? हाँ? अरे मोर घर में अभी आ हस। हाँ बाबूजी। कहीं झगड़ा वगैरह हो गिस वो? झगड़ा त नहीं होहन गा। हाँ। काली घर पूजा हे। हाँ। अउ दादू के सट्ठी रखे बाबूजी। अउ महोत्सव, मड़ई तलो के गा। महोत्सव घलो होत हे। हाँ। अइसन में जाए लगही बेटी। हाँ बाबूजी। चलबो? जाबो बाबूजी। वाह रे मोरे बड़की मैया। वाह, वाह। तोर नैना मारे चोरी मार, हाय रे तोर नैना, तोर नैना मारे चोरी मार, हाय रे तोर नैना। देख बेटी। हाँ बाबूजी। 15 साल बाद तुंहर गातापार बस्ती पहिली बार आत हों। बाबूजी, आधा त हमर सास ससुर के देखे नहीं आस नहीं ना। तो मोला ये बता। हाँ। तोर ससुर कतका पान हे? हाँ बाबूजी। तोर सास कतका पान हे? हाँ। बताबे तब जानहूँ बेटी। बाबूजी, हमर ससुर नहीं का? हाँ। नानचुन चार पक्ति के बाबूजी। अरे दादा रे, देखो दाई हो, एकर ससुर ह नानची चार पक्ति हे नी? हाँ। अउ तोर सास ह वो? हमर सास तो आठ पक्ति के बाबूजी। अरे दादा, अइसन में ये गाँव के मन निसेनी के जरूरत नहीं पड़त होही, हे नी? हाँ, बाबूजी, ये नोनी बइठे नी गा आगू में। ये मन हा? हाँ, हाँ, एक दिन हमर घर आइस गा। हाँ। अउ चाची, चाची किहिस हे। हाँ। त का होगे नोनी केहेंव बाबूजी। हाँ, हाँ। त डम्फर दादी कहाँ हे कहे गा। अरे दादा रे, ये गाँव के मन तोर सास ह डम्फर कथे वो। हाँ। त ये साहू भवन का रेती कुड़वाय तेला उही लाय होही। हाँ बाबूजी। अइसे? हाँ। सुन ना बेटी। का होगे? काली हमन धौराभाठा म नाचे हन। हाँ बाबूजी। अउ दू झन डोकरी मन ला भूत धराइस हे। हाँ। त तोर सास के नाम लेबो। बाबूजी, हमर सास के नाम तो पेपर में छपे रहिस गा। ओहो, अउ लइका धर के तहूँ आगे सो। कहीं नहीं हे बाबूजी, काजल लग हम अब्बड़ डरत हते ह गा। डराबे नहीं, अटल सोधे कथे बोलथे। बाबूजी, घर के लइका ल नहीं करे ना? हाँ, अउ? बाबूजी, हाँ। 15 साल बाद आत हस। हाँ। हमर ससुर ला बनेच पटकबे। वाह, वो सारा दबा के पटकहूँ देखबे ते। हाँ बाबूजी। चलबो? हाँ। तोरे नैना मारे जोगी मार, तोरे नैना, तोरे नैना मारे जोगी मार, चिल्लात हों ना। हाँ बाबूजी। कहाँ गा समधी महाराज? भाई देखे ना, मैं बरदिहा ल बार बार बोलेंव बेटा, हमर डहर अभी लोक महोत्सव होत रे, जगह जगह अभी चलत हे, त घर घर में सगा आही। आज भर बरवाही ल मत लेगबे केहेंव, मरत हे तेला देखो लेगे बर ओहा। अरे कहाँ गा समधी महाराज? ये सियान! अये का होगे वो? अये का होगे? कभू डोकरी डोकरा घर में रबो, तेल तेलई करबो कबो ना। हाँ, सियान। सुई लगा खाबो कबे, झूठ बात हे। झूठ के बात हरे वो। कोई न कोई आ जाथे डोकरी। हाँ वो। ये भजिया लेग, बाद में खाबो। आई बा, आई सगा हे, जा देखबे वो कोई। मैं वो पता करा। आई ले जा, जा वो। हाँ, हाँ। कहाँ गा समधी महाराज? अरे, अरे। वो। एक काम करते, ओए। तुहर कसली लार दे गाल दू। अरे, कैसे करबे गा? अभी हमर गांव डहर लोक कला उत्सव म होत हे, हाँ, हाँ। त सगा सोदर आही बेटा, हाँ। आज भर बरवाही ल मत लेगबे केहे हों, हाँ। उही धोखा म तुमन ला होगे समधी महाराज। एक समधी महाराज, 15 साल बाद तुहर गांव पहली बार आवत। पहली बार आवत। तो मोर कहना ये है, सबले पहली जोहार भेंट होना चाहिए। अच्छा, माने 15 साल के जोहार भेंट ह एक दिन में होना चाहिए। ठीक है। हाँ। धर तो बेटी, सारा बने पटका। वाह, देखा था, हमरे घर में आले हे, अब मुही सारा मारा कहाथे देख, अब मोर पावर ला देखे नहीं हे। अभी एला फेंकथों नहीं, ते बेलहारी के नरवा में जाबे। कोन जनी कदर हाले बुढ़ाते हैं। बाज गे, बाज गे। काला बाज गे। अभी हमर धमतरी जिला गंगरेल बांध डहर चल रही। ये तांदरा बांध के नहीं जाबे ना। देखा था सो, अभी ओकर हेलीपैड में भी फेंका गे रहे हाल पाल। अउ सब बढ़िया बढ़िया। सब बढ़िया बढ़िया। देखा था गा, सब बने बने कहा था, त ये रेगहा ए कट्टो हे। रेगहा कट्टो नो हे गा। हाँ। मोर के मतलब ये समधी महाराज, हाँ। 1 घंटा तोर घर में आए होगे, हाँ। पर आरो तोर नहीं मिलथे तेला कथों गा। अच्छा, हाँ, हो। तुहर समधी ला कथो गा? ओकरे बात वो घर डहर हवे, ले बलाओ। मैं तुरंत बलात हूँ। हाँ, हाँ। अवे ये सियान। आई, ये का होगे वो? आता, आता, आता। आई, का होगे? हमर घर सगा हे वो। आई, ये सगा हे? हाँ। अच्छा, कहाँ के सगा हरे वो? सूरज के ससुरा हे वो। आई, वो सूरज के ससुरा हे वो? हाँ। अच्छा, गजब दिन में कतिक पानी देखा रे? वो, हाँ, कबूतर। अरे, मुर्गा ला ढाकना रे, फटाका। त उही निकलथे। समधी सजन आहे, भड़, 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 भड़ करथे भाई। त उही निकलथे सो समधी सजन आहे कहिके। आई पाँव परत हों समधी महाराज। साहेब बंदगी, साहेब, पाँव पर बेटी, पाँव पर। पाँव परत हों माँ। आई, आई, खुशी रह बेटी। एकरो पर ले। पाँव परत हों बाबूजी। साहेब बंदगी, साहेब, साहेब। तरिया कते रहा रे गा, तरिया ल कथों। आई, आई, कहाँ जात हस वो? एक कन तरिया रहा ले निपट के आत। आई, रहा ले सिहर, रहा ले वो। हाँ। आई, जतिक बेर के हों, ततिक बेर के वो। हाँ, हाँ। उही चना वो आलू खाते छो। चना थे। रोगहा कइसे मोर पेट ह कुटकुट कुटकुट लागत हो। मेरा तो ही। एदे ढान के तरिया ल मैं निपटते हों। हाँ। घर डहर तुमन निपटते हो का? देखत हो दाई हो, घर में बहू आ गे हे, अब गता चलत हे। आई आ सियान या तो। ये ले। आई हट हन आती या तो। ये ले। ये देखा खड़े हो सियान। ये ले, ये ले। ये देखा खड़े हो तो। ये दे। मैं तोला पूछथों सियान। हाँ। आई हमर घर बहू का कहिस हे। हाँ। दो चार दिन बाद मैं मइके जात हों किहिस। आई बने करिस। हाँ। अउ साल ह बीत गे अपन मइके में रिहिस। आई बने करिस। अउ साल भर बीते के बाद में मोर घर में आई। हाँ। आई बने करिस। हाँ। ते कोरोना पड़े कर घाटा रेंगा कहाँ मुका लगे के पास। मैं कथों एला शरम नहीं तो कथा दंडी होई। ये बात ये कहाँ मुका लकर के ते छोड़े ला? ये समधी ल मोल धर दी का भैया? अइसे अइसे करथे, अइसे अइसे। कोई ये डहर खुसर गे तब। एक तो बने बने समधी सजन मानथों। माँ कसम। जा ढाक दे पूछ। पूछ। ले पूछ जा जल्दी। पूछा तो रे फटाका। बाय बाय कर। ए समधी महाराज। का जय। अइसे दबा के रखथों मैं। ले, ले, काय। इधर आओ। आत हन दादा। हाँ। आज तो समय मिलत हे जे। ओ! ये दादा, भाई वो छीते ठाहन उड़ाल धर। ये डहर ये ना देख बेटो, समधी कर घलो बड़ पावर हे। ले बता का हे? समधी महाराज, हाँ। आज तो समय मिलत हे। हाँ। मैं ये कहत हों बोल ना, बोल ना। कि मोर बहू तोर बेटी हे। हाँ। मोला किहिस चार दिन बर मइके जात हों। बोला ते जान। आज साल भर बाद आवत हे। हाँ। आवत भी हे, हाँ। ते संग में बच्चा धर के आत हे। अच्छा। मोर बेटा गे हे नौकरी में, हाँ। जइसे मोर बेटा आही ना, हाँ। मैं तुरंत बला के ला लूहूँ। हाँ। अउ अभी तोर बेटी ला नइ रखों। अइसे का? हाँ। समधी महाराज, हाँ। मोर बेटी मोर घर में आ जइसे। आ जइसे? ये भैया बहिनी मन ला पूछे तो यकीन नहीं थे। हाँ। आते साठ मोला कथे। का कथे? चल बाबूजी, मोर ससुराल छोड़ दे किहिस। हाँ। मैं केहेंव कोई झगरा वगरा हो गे वो? नहीं हो। नवा घर बनान तेकर पूजा हे किहिस। पूरा प्रसाद झोंकना हे गातापार भर के मन। अमरा रहत का गलत करे हंव? मैं वइसन नहीं कहत हंव। ले बता। आज साल भर बाद आ हस। हाँ। मोर बेटा गे हे नौकरी में। हाँ। जब तक मोर बेटा नहीं आही, तब तक तोर बेटी नहीं रखों। अइसे? जइसे आ तइसे चला जा। हाँ, तोर रखे लगही, मैं रखे लगही। नहीं रखों। रख बने यार। नहीं रखों। रख बने यार। नहीं रखों। रख बने यार। नहीं रखों। देखा भले देखा, शांति सजा ला, काकर घर के शांति सजा ला, अइसना बने। हाँ, अइसने बनथे, अइसने बनथे। छुआ दे, छुआ दे, छुआ दे, छुआ दे। हो गे। छुआ दे। तोरे का मिल खावत हन। अउ कैमरा वाला का, कैमरा वाला हाल का, कैमरा वाले, कैमरा वाले, केदे कैमरा वाले हरे बा? अरे बड़ बड़ हे, समधी सजन छुआ जाही। एक तो मोर सही नाव गाँव हरे, मोर ये बस्ती में डांट डारबे। पैंट के बटन टूट गे सबो तो। अभी कहाँ बटन टूटे हे? अब भर रेंगही तई राहत पिसा जाबे। सबो पैंट भोसक गे माँ कसम। इही पाय के ये गाँव वाला मन डम्फर कथे। हाँ, अई मोला कथे त कथे, समधी हव, समधी हिसाब से बात ल करो। हाँ करी, सबो पैंट भोसक गे ते रहनते हे। बाई हो ना तोर जइसे हो। हाँ, हाँ, समधी महाराज। ओए। सुनत हस? आओ। अरे मोर बाई होतिस ना। हाँ, हाँ। अरे मोर बाई होतिस ना। हाँ। इही कर खड़े खड़े नचवाती हम। हाँ। ये कर हम छंडा कोई बाई पाही। हाँ, हाँ। ते नचवाहूँ कथस समधी। हाँ। ये ले मोर बाई नचवाहूँ। त मैं तोला कथों वो, तोला शरम नहीं हे, तोला नहीं होही वो। नहीं शरम। समधी सजन मोर नचवाही करवा। उरा मुड़ा ले निकल गे। ए समधी महाराज। ओए। नहीं रखस का? हाँ, हाँ। नहीं रखस का? नहीं रखों। मैं पंचायत सकेलहूँ यार। पंचायत सकेलबे? हाँ। के गाँव के? 18 गाँव के। 18 गाँव कथे। हाँ। 22 गाँव सकेल ले। अरे बाप रे। ये बेचारा का बिगाड़ी। सुन। हाँ। पंचायत सकेलहूँ। हाँ। पंचायत में नहीं मानबे। हाँ। जामगांव नजदीक हे। लगे हे, लगे हे। थाना में लेके रिपोर्ट करहूँ। कर दे। थाना में नहीं मानबे। हाँ। वो दुरुग के शुरू में जेल ही। हेवे, हेवे। देखेस ना? जेल में दोनों को वही लाहूँ। हाँ। ते जांता ल घुमाबे। मैं हाँ। वो तो डम्फर कोदो ल डारही। ये दई, रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। अई मोरा बेटा पुलिस में हे। हाँ। अब पुलिस ला बलाबो कहि कथो। हाँ। अई कहते पुलिस वाले पूरा बात। अरे दादा रे। बाई हो ना तोर जइसे वो। रहा, रहा, रहा। भैया, ये डोकरा घलो वइसे करथे। अब ये समधिन घलो वइसे करथे। मतलब स्पष्ट जाहिर हे, मन खेलही कबड्डी। मैं बनूंगा रेफरी। रेडी? ए, मोर बाई डाला देख के सीटी मत मारते हे। मोर बाई देख के सीटी नहीं मारो जी। हाँ। तुमन मन मारे ठोके ठोका होत हो, त हमन गाँव वाला मन काबर खाई लेबो? कइसे का भैया? तोला कबड्डी खेलवाना हे ना? हाँ। ओकर जाबे, हवई ये अड्डा बने हे। अइसे? वो लइका वाला लेके जा, हाँ। अउ कबड्डी सिखो डाल। सुन, हाँ। मैं पंचायत सकलत हूँ। हाँ। तोर बाई समझा दे भागी भर मत। हाँ, सकेल ले, सकेल ले। ए गाँव म तो मोला देख के थर थर कांपथे वो। काबर नहीं कांपही, तोर तो आवाज। काकर बाई हे? नहीं, मोर बाई। ए! मोर बाई तो जानत का? घेरी बेरी काकर बाई हे, काकर बाई हे। ई कर रहा। ठीक हे? बला ले। हाँ। ए, सरपंच बहिनी, एक कना हो तो, पंच बहिनी, ए, पटेल भैया। बला ले, ना डोकरे। बला ले। ये सरपंच महोदय, हावो का? का होगे महोदय? अरे, नमस्ते, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। आप मन सरपंच हो ना? हाँ। ये हे? पंच हरे। ये पटेल ला भला बोल रहे हो? पटेल ला? हाँ। आवाज लगा ले। अच्छा। आते छो ही। घर ही करे हो कर? पासेच में हे। ये पटेल भैया। इही तुहर नाम पटेल हरे? एला केस महोदय? हाँ? इही हमर गातापार बस्ती के पटेल हरे। कसम, खतरा पटेल। का कथे? राम राम कात महोदय। त ये गाँव वाला मन दूसरा पटेल नहीं मिलिस होही? कइसे करबे? इकर पटेलगिरी करत ना, खानदानी चले आथे। अरे दादा रे, पुरखा बीतत हे का? हाँ। कहीं राम राम कथे का मोला? राम राम का, जोहार। रोगहा खसवाहा जइसे ला। का कथे? का बात हे? बताओ कथे महोदय। बात अइसन दादा। मोर बेटी नहीं हदिया तो तुमन जानत हो पूरा गांव भर। हाँ। कइसे करथे हो? कइसे कथे? ओ कहाथे महोदय। हाँ। ये गातापार बस्ती के साथ साथ ना। हाँ, हाँ। वहू भैया जानत हे कथे। बात अइसन हे पटेल दादा, आज मोर बेटी छोड़े बर आए हों। हाँ। इंचे गा? त ये मन का कथे, लमसेना अउ लमसेनिन हा? हव, जइसे तोर बेटी ला हस, वापस लेग जा कथे। हव। आई, का होगे वो? कइसे होगे वो? अरे पटेल, राम राम। हाँ। का होगे? हाँ। अरे, निकाल रे। डोकरी दाई ये बेटा निकाल या। हाँ। अरे निकाल रे। ये कइसे करता? हाँ। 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 अच्छा, ते नानचिन रहे बेटा, त तोर डोकरी दाई तोर गाल ला चूमे रहे, त ते आज चूम देस का बेटा? हाँ। अरे निकाल रे, डोकरी दाई ये बेटा निकाल। राम राम के गोठियाथे। हाँ पटेल, लमसेना। ओए। नमस्ते, नमस्ते। नमस्ते सरपंच महोदया, नमस्ते। कइसे? ओए। तोर घर में चार झन सियान काबर सकेले हस? काबर? काबर? अरे बात ला कबे कहिच नो हे सरपंच महोदया। का बात हे? मोर बहू चार दिन बर मइके जात हों कहे। अई बने किहिस लइका हा। आज साल भर बाद आवत हे। अच्छा। मैं अतकिच केहेंव, साल भर बाद कहाँ रहिस हे, अउ आज बच्चा धर के आवत हे। मोर बेटा जब तक नौकरी नइ आही तब तक तोर बेटी नइ रखों केहेंव। ओतकी बर समाज सकले। अच्छा। हाँ। त ते तोर बहू ल पूछे हस? नइ पूछे महोदया। कस वो बेटी, साल भर ते कहाँ रहेस? हाँ। अब अभी कहाँ रहिथस कहिके? नइ पूछे महोदय। त ते नइ पूछे, ते नइ पूछे, त डम्फर नइ पूछे। ये दाई, रंग रंग के, रंग रंग के गोठियात हो। हाँ? आई मिही वोट देहों त सरपंच ल जीते हो। अब मोर घर के सरपंच ल देखात हो। आई जाओ ना गाँव भर जाओ, गाँव भर जाओ। सरपंच ल आना वो। आई नइ जानत हो, नइ जानत हो। काला जानथस या, काला जानथस। रात दिन नींदे कोड़े ल जावत रहे हो। मने सरपंच में जिता दे तो तोरो भाव जाग गे का? जाग गे, हाँ। मोला बतात हस? हाँ वो। अउ तोर ला भुला गे। आई मोला का भुलाहूँ? आई, इंचे के सरपंच बहिनी, होरीलाल बर खुश रहिया रहिस या। कइसे वो? आई नो हे जोड़ी, झूठ बोलत हे वो। त मैं कइसे नइ जानों होरीलाल ला? ते काला जानबे? हाँ। ते सब दिन के डौकी बुद्धि। वो तो चलबे नइ करे। आई, आई दीदी। हाँ? ये लमसेना घर नियाव करे बर तहूँ आस बहिनी। हाँ बहिनी। तो डम्फा ला दू चार बात तहूँ नइ कहास या? का बनी बोलों बहिनी? हाँ? आज के दिन में आज ये बात हा, हमर बहू बेटी के ऊपर आहे बहिनी। आहे ने? हमन हा आँख कान मूंद के रखबो, ते बात नइ बने। आज ये घर में होय, कल के दिन में किसी घर में होही। अउ बात ये बात तो सुने पर। या तो सियान। का होगे? आने कार का का होगे? आ ये सुना तो बहिनी, सुना तो। अउ ये देखा तो। आई, काली के दिन में का घर के स्थिति का रहिस हे, अउ आज का हे, आई? ये तो कहे गे बहिनी, सियान मन हा, आई। काली के दिन में का घर में छाब बर खपरा नइ रहिस हे। आई, काली के दिन में का घर में छाब बर खपरा नइ, बजार बर दफरा नइ। अउ जब ले एकर बेटा पुलिस में गे बहिनी, ये नौकरी, नौकरी। आई, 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 ये पटेलिन के चलिस हो। रात दिन नवल गोले मुरई ल बेचत हे पटेलिन। त मोर घर कांदा ल बेचे ला हा। ए, त पटेलिन मन के धंधा पानी बेचबो, बेचबो। त धंधा ल ओतिन चला, मोर घर मत चला। येकर से हमन कहाँ सकबो या? जेकर मुंह मार लाई पड़े बहिनी। सुने सरपंच महोदया। का जी? समधिन के हाल ला मैं जानथों। अच्छा? हव। आप मन जानथो महोदय? हव, हव। अब मोर साथ साथ ना? हाँ, हाँ। जे गातापार बस्ती वाले भैया मन ला बता दे। बता दे। सुना दाई ददा हो, ए समधिन हे ना भैया, पूरा पूरा 22 झन हो। रंग रंग के मत कहो, खोद तो। एक तो समधी साजन हरे रहा, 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 रहा। अरे ते का जानबे? हाँ। ते 23वाँ नंबर हस। 23वाँ? हाँ। ते हरा जोड़ी, हरा जोड़ी। अउ 24 कोन हे बताओ? हाँ। यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। वो हाथ है। कैमरा वाला। ये कैमरा वाला बना। हाँ, मन लगा रहे। जतका वैकेंसी खुले हे, फॉर्म भर डालो। रहा ना। हाँ। अउ 25 में कोन हे बताओ? हाँ। ये दाघू में बैठे ही दी, वाह, दी। ये हाँ, मैं शुरू जाला सो सोला। अउ 26 में कोन हे बताओ? हाँ। 26 में? हाँ। 26 में जानथस? हाँ, हाँ। इहाँ पिंकू, उहू नंबर। अच्छा, पिंकू। वैकेंसी खुले हे, सब फॉर्म भर डारो। एक काम करबे का? देख गा, हाँ। समधी सजन मोर घर आ हे, हाँ, हाँ। सबो बात ला बतात हस, हाँ। त एक ठन बात ला काबर नी मानहूँ रे भाई? मान ले मोर बात, मान ले। हाँ, हाँ। तोर गति बन जाही। हाँ। एक काम कर। काला? तोर बाई घुलन के पाँव पर ले। मैं बने कहाथे कथों, त समधी का कहा तोर बाई पाँव पर ले। लमसेना? ओए। कइसे हमन तुंहर घर झगड़ा सुने बर आन? नहीं होथन महोदया। कभू भी हमर साहू समाज में मीटिंग रखथन, हाँ, हाँ। ये पूरा गातापार बस्ती के साहू मन आथे। हाँ। त तहीं भर काबर नइ आस? त मैं तोला कथंव वो, रात दिन में 10,000 अउ 20,000 धड़ा धड़क भेजथंव, ते पैसा ल कहाँ करथस वो? अरे वो पिनकू एक कन जाबो किहिस गा। हाय, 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 हाय। लोक महोत्सव होत बाबा, हाँ वो। ते आधा आधा मारबो कि तहूँ डहर चल। ओकरे सेती पिनकू ल देखथंव वो, हाँ। वो पिए के मारे मोटा गे, अउ ते बिना पिए में सगड़ा गे। आज के बाद पिनकू के संगत करबे नहीं, हाँ। तो खाए पिए नहीं देवंव। पियई बंद रही, थोड़ा थोड़ा खवई चलही। लमसेना? ओए। अगर ते साहू समाज के मीटिंग में आतेस, हाँ। चार झन सियान मन सन बइठतेस उठतेस ना, हाँ। का नियम बनत हे अउ का नीति बनत हे, हाँ। तेला अगर ते समझतेस, हाँ। त आज तोर घर में चार झन सियान सकलाय के जरूरत नहीं पड़तिस। बिल्कुल सही बात कहत हो सरपंच महोदय। आज हमन पान ठेला म टूरा मन सन पहुंच खा के सिरा देथन समय ला। हाँ? सियान मन सन बइठतेन, सियान मन सन जातेन आतेन, काला नीति कथे, काला न्याय कथे, ये सब बात ला जानतेन ना, त आज हम बेटा बहू ला अपन शिक्षा दे डारतेन। ये सब सियान मन सन नइ घूमेन, नइ बइठेन, एकर सेती आज हमर घर समाज सकला हे महोदया। अच्छा? हाँ। चल देर से ही सही। हाँ। लेकिन तुमन ला तुंहर गलती के पछतावा तो होइस हे? बिल्कुल अपन गलती स्वीकार हे भाई। पूछस तोर बहू ला? हाँ। मैं पूछत हंव। पूछो। ध्यान लगा के सुनबे। पूछो, पूछो। अरे बेटी। हाँ चाची। आ तो या। हाँ। ये का बात हे नोनी? तेला चार समाज ला अउ तोर सास ससुर ला बता बेटी। चाची। हाँ? मैं मोर ससुराल से दू चार दिन बर मइके जाहूं कहिके निकले हंव चाची। पूछ ले भाई, पूछ ले। त दादू के पापा के ड्यूटी जामगांव थाना में रहिस चाची। हाँ नोनी। त साल भर ले जामगांव थाना में दादू के पापा के साथ में रहेंव चाची। अबे कोन ए या? ए दादू एकर नाती ए चाची। सुनेस लमसेना? ले तो भला, वो जामगांव थाना में जाके बहू अउ बेटा खदर बसर होही, तेला हमन का कर डारबो दादा? अ नोनी? हाँ चाची। ये बात ला कोन कोन जानथे या? ये बात ला तीन झन जानत हन चाची। कोन कोन बेटी? मैं, अउ दादू के पापा, अउ हवलदार चाची। सुनेस लमसेना? सुनत तो हों सरपंच ये बात ला नोनी कहात हे। हाँ। तीन झन जानथे कहिके। हाँ। तोर लइका के साथ साथ ना। हाँ। हवलदार ला घलो बला, तभी तोर घर में नियाव करबो। अइसे? हाँ। मैं मोर टूरा ला भी बला के लात हंव। ए बैरी बैरी मन मिजाज हो गे, हमर देश ह महान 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 हो गे। माँ, ए माँ। आई, आई, आगिस बेटा। माँ, पाँव परत हंव, माँ। आई, आई, खुशी रह बेटा, खुशी रह गा। ए, माँ, पाँव परत हंव जी। खुश रहो। माँ। आई, का होगे ए माँ। आई, का होगे? जब मैं नौकरी से आए हंव, त मैं तोर पाँव परे हंव। परे हस। तोर पाँव परे बाद में एक झन लड़की गोद में लइका धरे, मोर पाँव परिस ते कोन हे रे माँ? आई, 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 एला नी चिन्हेस बेटा? नहीं माँ। मैं तोला का कहे रहेंव बेटा? हाँ। जा बहू लेवा के लानबे कहिके कहे रहेंव। हाँ। त हमर घर में खड़े, त हमर घर के बहू होइस का? लगथे माँ पगला गे। आई, कइसे होगे गा? कस माँ, हाँ। मैं तोला पूछथंव, कइसे जब मैं नौकरी में गे हंव, त एके झन गे हंव ना? गे हस, मोर साथ में कोई नहीं गिस ना? नहीं। अउ ए गोद में लइका धरे ते काकर ए? यहू चंडाल हे, तहू रंग रंग के गोठिया डरिस। वो ती समधी सजन हे, तहू रंग रंग के गोठिया डरिस। त रहा ले बेटा, रहा ले। हाँ, माँ। तुंहर बात मन मोला समझ नहीं आत रे। हाँ। एक बगल में तोर दादा खड़े, जा ओकरे संग गोठिया। ठीक हे माँ। बाबूजी। ओए। पाँव परत हंव बाबूजी। टाटा बेटा, टाटा। बाबूजी, बाबूजी, हाँ। जब मैं नौकरी से आए हंव, हाँ। तब मैं माँ पाँव परे हंव। हाँ। माँ पाँव परे के बाद में एक झन लड़की मोर पाँव परिस ते कोन हे रे बाबूजी? ओहो, ओला कथस बेटा? हाँ बाबूजी। वो तुंहर घर बहू ए गा। लगथे बाबूजी पगला गे। देखत हो ददा हो, ये लइका नानचिन रिहिस तेला छोटे ले बड़े करेन, पढ़ा लिखा के जवान करेन। बाबूजी, मोर वैकेंसी निकले हे कथे, का के बेटा? पुलिस के। पइसा लागही कथे, कहाँ के पइसा ददा? ओकर दाई के लच्छा ल बेच के एकर नौकरी में लगांव, नी पुरिस। नानचिन टेपरी रिहिस तेला बेच के एकर पइसा लगांव। अउ वो डहर जाके थाना में ये मन बहू बेटा सन खदर मसर होगे। आजकल ओकर ददा पूछत हे, ओकर दाई पूछत हे, दाई पागल होगे हे, ददा पागल होगे हे। अरे कहूँ कर निरा दतार होही ते हम तोर दाई अउ ददा लेग जबे अउ छल्ला बंधवा डारबे। वाह रे लइका, ए सूरज। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। तोर थाना म कोन कोन रहे हो रे? थाना म बोलथस बाबूजी? हाँ। एक मैं रहेंव, एक हवलदार रहिस हे। अउ कोई नहीं रहिस बेटा? नहीं बाबूजी। अउ भात ला कोन रांधे बेटा? ओहो बाबूजी, पूरा खाना तो पूरा हवलदार बनात रहिस हे। हवलदार बनाय? हाँ। त वो दुए झन खाव रे। हाँ बाबूजी। सुनत हस बेटा? हाँ। ओ हवलदार ला हमर घर अभी तत्काल बला। हाँ बाबूजी। उही दूध के दूध अउ पानी के पानी वो अभी आथे जी बाबूजी। तुरंत बला बेटा। हाँ बाबूजी। दाई वो, दीदी वो, लइका बर भूखा रे। दाई वो, दीदी वो, लइका बर भूखा रे। जम्मो खेलौना लइका खेले के, जम्मो खेलौना लइका खेले के, महुआ देवत मोरे रे, लइका बर भूखा रे। वाह, फूल दादा। ओए। पाँव परत हों गा। खुशी रह बेटा, खुशी रह। उड़ान, उड़ान, उड़ान। पाँव परत हों गा सियान। देख रे, 16 चक्का रमन दी बेटा। पूरा डंफर ईमान से। वाह, कर खुदा डंफर, देख के, देख के। अच्छा। हो। पाँव परत हों गा सियान। पाँव परत हों दीदी। नमस्ते साहब। नमस्ते। ए पकड़। त ये काय रे? तो नहीं दिखत हे। काय रे कथे वो तुम? का दुख ला बताओं रे बेटा? कैसे लागा फूल दादा? मोला बने लागत रे। गोहूं रोटी खाबे? चुप! तोला तो हमेशा उल्टा पुल्टा गोठियाई भी है। त कैसे लागत कथे त मैं बनल कथों गा? तोला हरियर सूझत हे का हमेशा रे? नहीं गा। त कहीं सूझथे लाल रे? ना है। ता रे? तहले बतावे। अच्छा। बात अइसन हे रे बेटा। हाँ। आज मैं बेटी वाला हूँ ना। हाँ। 15 दिन होगे मुड़ी टेका के बैठे हूँ समधी घर। तो समधी घर आके ते मुड़ी टेका के बैठे हा? कैसे करबे, समय उसने हे दादा। अच्छा। ता? का हो गए? तोर दीदी ल मैं छोड़े बर आए हूँ। बढ़िया करे। समधी घर गा? हाँ, हाँ, हाँ। भेंट पर लगी, पानी वानी बढ़िया दिस। दिस। ये में छर्रा का कथे? ये डोकरा हा। जैसे तोर बेटी लाहस, हाँ। वैसे वापस लेके जा कथे। अच्छा। ये दिए। हाँ। वो बगल में हमनी, वो। ये डोकरी फूल गोभी मत खा कबे माने नहीं। हाँ। अउ फसल कर दे। कैसे कर दे? मत खा केहेंव गा फूल गोभी। हाँ। फसल मार दिस। माने आवाज हा। तग आवाज बदबदहा कहा। सुन ना रे बेटा। ओए। ये समधिन के आँखी में ना मोतियाबिंद हो गए हे। या। समधिन के में, समधी के में, ओकर टूरा के में। ऐसे का? त आज जाबो मोखा। हाँ, मोखा। ये नजदीक हे। हाँ, हाँ, हाँ। त मोखा जाए के पहिली अरमरी जाबो। ऐसे का? अरमरी के अस्पताल में समधिन ल भर्ती करबो। हाँ, हाँ। अउ ओकर आँखी के ऑपरेशन होही। हाँ। समधिन के बरे। हाँ, हाँ, हाँ। अउ ओकर आँखी में नहीं। हाँ। कुकरी का। कैसे कर दे रे? कैसे कर दे रे? डोकरी चुम परे। कैसे कर दे रे? डोकरी चुमा गया। आ, तेरे भैया का तरके। महूँ नानचिक रहेंव फूल दादा। हाँ, हाँ। सामने में बैठे रहेंव दुवारी में। हाँ। अउ आया। हाँ। अउ मोर गाल ला किटकिटा, किटकिटा चाबे गा। उही पा गड्ढा होगे का रे? महूँ चाब देंव आज। अरे। हाँ। सही चुम देस रे। ईमान से अच्छी पान चुमे हो। हाँ, तेरे भैया। सुन ना रे। हाँ। एक काम कर बेटा। हाँ। तोर थाना में जो भी होय। हाँ, हाँ। डोकरा लेकर बला। हाँ। इही करा। ओती मत जाबे, इही करा। अउ साफ साफ बता, हो। एती आ डोकरा। का हो गे रे? ले जाते ओडा। तो झुरपैया दे दूंगा का? केहत बलाथस रे। हमर थाना में का होइस? हाँ। तेला हम जानथन। हाँ। हाँ, हाँ, के एक नंबर के पिक्चर चलिस। अरे, तोर थाना में का होय ते तें नी जानबे, त का हम ह जानबो रे? एक नंबर के पिक्चर चलिस डोकरा। एक नंबर पिक्चर? त का? अरे, ओए। तो पिक्चर के का नाम रहा बेटा? आ मोर गले में लग जा। तो थोथना, जब पूछबे तू पुटांग बोलथे भाई। अरे, ओए। तो वो पिक्चर के आ मोर गले में लग जा। हाँ। तो हीरो कोन रहा बेटा? हीरो कथस गा? हाँ। हीरो में रहा अमिताभ बच्चन। अरे दाद रे। हाँ। हीरो में अमिताभ बच्चन। त का? अउ हीरोइन में बेटा? हीरोइन में रहे रेखा। हीरो में अमिताभ बच्चन। हाँ। हीरोइन में रेखा। रेखा। त ते कहाँ रहे बेटा? ऐसे कपाट डहन ले देखा। तो थोथना, जब पूछबे कुछ भी बोलथे भाई। अरे, ओए। मोला ना, हाँ। ये अंग्रेजी अउ हिंदी समझ नहीं आय बेटा। हाँ। प्योर पिक्चर ला समझना हे ना, हाँ। त छत्तीसगढ़ी में बता। मतलब तो पूरा छत्तीसगढ़ी में बता। तब मोर समझ आही। त एक काम कर ते, हाँ। ते बन जा रेखा, हाँ। अउ मैं बन जाथों अमिताभ बच्चन। मने रेखा बने लागही। त का? पिक्चर समझ रहे त। त का? अरे, ओए। अउ ये मेछा ला? ओ राचा ल कथस। हाँ। ओला ऐसे तोप देन तहन। मने बनना जरूरी हे। हाँ, हाँ, ओ तोप दे, तोप दे। पिक्चर समझना हे त बने लागही। त का? वाह, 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 वाह। एक नंबर के ईमान से। ठीक हे। हाँ। हाँ। अउ चल मोर आँखी मार। वही देख ना। मोला आँखी मारे नहीं आय भाई। अच्छा, लिबिर लिबिर करे मने बनना जरूरी हे। त का? ये ले। कुहरा दूं डोकरा नहीं तो। गला धर लिही, अइसे झटका मारत हंव। त तिही आँखी मार के हस रे। अइसे लिबिर लिबिर वाला नहीं हे। अइसे का? ता। एक आँखी वाला रे। ता का? ये ले। हाँ, अब वो डहर घुच। अउ ते उहाँ से डोरबे। हाँ। अउ मैं इहाँ से तोल झोंकहूँ। के मोल झोंकबे? ता का? ले चल। वो डहर घुच। ले। राधा वो राधा। बोला कथस रे। दीवाना बना ले मोरे जाना। राधा वो राधा, दीवाना बना ले मोरे जाना। काली काली खोजे, काली काली खोजे तोला। अरे, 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 दादा, देखा, देखा। कहाँ का रे? अरे। मैं नहीं जानो दादा, यहाँ रेखा मेखा। हलाका आने दादा, यहाँ का है यहाँ? ये रेखा। ओए। वो तो लुगरा है तो, ए वो। अरे। ये रेखा। या तो लुगरा है तो। अरे खोज। अरे खोज रे, खोज रे। ये धुरा ले से चपक। ये ले। हलाकान पागल है, खोज रे। रहा तो। खोजाइस रे। खोज, खोज, खोज बेटा, खोज। अरे, अब चपरासी टेकाथे तेल देख भी यहाँ। नमस्ते साहब। नमस्ते। घुटुर घुटुर, घुटुर घुटुर, सदर मसल, सदर मसल, 100 साल पहले। ओ, हम समझते थे कि इस बात को कोई नहीं जानता, लेकिन इस बात को तो पूरा हवलदार जानता है। अब क्या किया जाए? ओ, हम उस समय में बहुत पैसे दिए थे, उसी प्रकार इस समय में बहुत पैसे देकर इसका मुंह बंद कर देते हैं। ये हमार मुंह ल बंद करत हे। वो कोन हे जानथस वो? कोन? वो मोर फूल ददा हे, ओकर बेटी वो ह, रिश्ते में मोर बहिनी हो गे, अउ रिश्ते में तो मोर भांटो हो गे, सारा भांटो। मैं तोला कत्ता कन पैसा दे। क्यों रे हवलदार, हमने तेरे को बोला था उस लड़की राधा को किसी घनघोर जंगल में ले जाकर एक अधो कर देना, किया? वाजिब में हमर फूल ददा बोलिस ना, एक मोतियाबिंद वाला गा। अउ मैं कहत हंव, एकर आँखी नहीं, बिल्कुल पीछू डहर, तेला आघू डहर नान नान लागी। हाँ, ए सरपंच महोदय, आप मन बताहू भाई, तहू मन गाँव के सियान हरो। ए गा भैया, तहू बताहू जी। ए गुड्डू भाई, तहू एकदम मटका मटका के देखे हस, तहू बताबे। अभी न्याय करे बर तहू आबे, हाँ, हाँ, केहे म नहीं होय। ए वो मौसी, हे, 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 केहे म नहीं होय भाई। तहू मन आहू, तहू मन आहू, ओ दीदी। ए वो भौजी, मोर डहन ले देखो, फूलदाई। हाँ, सबो कोई आहू। अउ तहू मन बताहू गुड्डू। अउ सब्बो कोई गाँव वाला मन भी बताओ, एक के दो होय त नहीं होय वो? बता ना। ले बता। अरे हवलदार, हमने तेरे को बोला था एक अधो यानी मर्डर, और तूने क्या किया? एक माँ और दूसरे बच्चे को बचा दिया। नहीं तो ऐसे चाकू छुरी वाला। अरे हवलदार, हम तो इसका परीक्षा देखना चाह रहे थे। अरे! परीक्षा देखत रहे हो कथा फूल ददा। का कथे रे रे? परीक्षा देखत रहे हो कथा। बाप रे, तो ये देखे ना, ऊंट पहाड़ के नीचे आ गए। ये कोन हे बताओ? कोन हे का? ये रोगहा कलयुग के परशुराम हे। तभे टंगिया धर के दौड़ा। सुन रे। ओए। ये अतका बड़े गलती करे हे। हाँ। आज ही के नदिया मिलही नहीं। सामने में। सामने में। हाँ, हाँ। कनिहा म बांध दो पथरा। पथरा। अउ ढकेल दे रोगहा। हाँ। चुप। अरे, ये कते कले सपट के सुनथे रे? वो पर्दा डहन ले सर सपट के सुनाथे। अउ कइसे नरियाथे? कइसे नरियाथे? मोला तो ये जमने हे तइसे लगथे गा। अच्छा, अच्छा। ईमान से 21 घले घुमाए लागही। कइसे नरियाथे रे? देख ना ओकर आँखी ला। अरे, ओए। ते उड़ान छेक करे बोले दा बोले। मैं एती बर दबात हूँ, ते ओती बर दबा। पोंडा भर मत परे। हाँ, हाँ, ले चल। फेर वह कल घिल्ला हे मोर बता। ले चल ना। हाँ, ठीक हे। हाँ, हाँ। का कहत रहे बाबू ते? हाँ बाबूजी। हाँ। मैं अपन धर्मपत्नी परीक्षा देखने जात रहूँ बाबूजी। हाँ। तोर असन औलाद हे ना, चुल्लू भर पानी डूब के मर जाथे। पेट में हे रे चंदन। गला धर के दबा दूँ मैं, बता दे। मोला कुमड़ा बना डरे देवारी मान। हलाकान कर डरथो। ते कइसे कथस रे? तुमन मोला कुमड़ा बना हो। अरे दादा, ते ओ डहर ढकली त मोर डहर आबे ते समधी डहर रे। ये एती बर ढपेलत हे, एती बर ढपेलत, बांच के दू कुटका हो जाय रे तुम। ए डहर आ बेटा, उसन बात नो हे। हाँ। एला कथों रे, बहुत बड़े गलती करे हे कहिके। ये बहुत बड़े गलती करे हे गा। दबाओं का? ये दबाओ, पूरा चार समाज में दबाए ला। हाँ, हाँ। कतका पैसा घमंड मारथे ते। ओ डहन देख, ओ डहन ते। मैं एती बर देखत हों ना गा। पोंडा मत परे ना। हाँ, हाँ, हाँ। बेटा। हाँ बाबूजी। आज ते नारी के परीक्षा ले, हाँ। पर परीक्षा में ते खुद फेल हो गेस। कैसे रे? हो गे, सप्लीमेंट्री आ गे हे पूरा। हाँ। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। नारी से नर होत है ध्रुव प्रहलाद समान। सच्चाई छुप नहीं सकती बनावट के उसूलों से। अरे खुशबू नहीं आ सकती कागज के फूलों से। तोला मालूम भी नहीं हे बेटा, ये सृष्टि के रचना नारी के द्वारा होय हे। कैसे रे? हाँ। एक काम कर, माफी मंगवा न का रे। हाँ, माफी मंगवा। चल माफी मांग। हाँ बाबूजी। हाँ। हे संत समाज हो, मैं अपन धर्म पत्नी ला कतना अनपढ़ समझ के ओला दो वचन दे रहेंव। जब मैं नौकरी से आहूं, ते कच्चे का मकान पक्की बन जाना चाहिए। तो नहीं दिखा, सबो ढला गे हे ते हा। और दूसरा वचन, जब मैं नौकरी से लौट कर आऊं, तो तुम्हारे गोद में बच्चे खेलते हुए दिखना चाहिए। बैठक चालू हो गे हे, तोला का मालूम? तो हे संत समाज हो, अनपढ़ तो नहीं हे, अनपढ़ तो मैं हवों। हाँ, हाँ, बस, भोकवा नहीं तो। तो हे संत समाज हो, मैं बहुत बड़ी गलती करे हूँ। मोर गलती तो क्षमा के योग्य नहीं हे, लेकिन अपन भाई समझ के, अपन बेटा समझ के, मोला क्षमा कर दू, क्षमा कर दू, क्षमा कर दू। हे संतोषी मैया, हे मारा डोमारिया दाई, मोर से बहुत बड़ी गलती हो गे माँ, मोला क्षमा कर दे माँ, मोला क्षमा कर दे। बाबूजी। दादा। ओए। बाबूजी, मोर से बहुत बड़ी गलती हो गे बाबूजी, हाँ। मोला क्षमा कर दे। खुश रह बेटा, खुश रह। फूल दादा। काय? अब ये चार समाज में माफी मांग डरिस। माफी मांग डरिस भाई। है नहीं? हाँ। काबर दमांद तोरेच हे गा। दमांद मोरेच हे। बेटी तोरेच हे। मोरेच हे। नाती तोरेच हे। मोरेच हे। ये डोकरी तोरेच हे। पूरा बदमाश। कैसे गोठियाथस रे चंडाल? धोखा हो गया, धोखा। मोला नहीं। वो डोकरा अच्छा नहीं हे, तेकरे सेती फरक खा। अरे! ओए। मोला तोर दिमाग खराब जैसे लागथे। नहीं गा। कैसे उल्टा पुल्टा कहत रे? ले डोकरी दाई हमारे। वाह, वाह। त तो बबा हता रे। नहीं हे त कैसे कर डरबो? अरे चंडाल। अरे, ओए। उसन नहीं बने, समधी ने। हाँ, हाँ। सुन ना बेटा। ओए। अब इकर मन करनी दिख गे। दिख गे। कथे नहीं गा। हाँ। सरी करम करे गोसाई बैठे चुप बगला कस रही। हाँ। एक काम कर। हाँ। नाती मोरो यार। हाँ। नाती भैया घरे हे नहीं गा। हाँ, हाँ, हाँ। तो सोहर मंगल होना चाहिए। ऐसे? एक काम कर। हाँ, हाँ। ये गांव वाला जा। हाँ। रामायण वाला पूछ के आबे। हाँ। कैसे कबे? लमसेना घर रामायण पढ़ना। ले चल, ठीक हे। जा, जा, जा। जी, ए रामायण वाले भैया। हाँ, काय जी? लमसेना घर एक रामायण पढ़ना हे गा। अरे, लमसेना घर नहीं जाने यार हमन ह। काबर गा? अरे, पिछले साल तो गे रहेन जी। हाँ, हाँ। बलाय रिहिसे दू पद रामायण पढ़ दूहू गा कहिके। हाँ। अब गे रहेन। हाँ। अब यहाँ तक आरती में पैसा चढ़ाई तहू तक ला रख। अरे बाप रे, इतना ही का रिकॉर्ड खराब हे रे। है गे गा? अब अभी, अभी, सुन ना गा, ये तो अभी महोत्सव नहीं करत हे। हाँ। तेमे वह 2000 लिखा हे कथे। यही बना। ता, अउ सफो ये सिराने वाला चंदन नहीं दे हे कथे। अरे बाप रे, लिखवा भर ले जानथे। सुन ना। हाँ। पिंकू मोला बतात हे, नवरात्रि में घलो लिखाय कथे 1000। वहू नहीं दे कथे। वहू नहीं दे कथे। इतना ही का रिकॉर्ड खराब हे रे। हो, गरजत हे एकदम। एक काम कर, हाँ। मोर नाम लेके जा। ऐसे? हाँ। ए, रामायण वाले भैया। हाँ जी। ओकर समधी दू चार पैसा दूहूँ कहत हे तुमन ला। ऐसे कर। सोहर मंगल कर दे तो भाई। ले चल आवत हँव। हाँ, हाँ, हाँ। जुग जुग जिए मोर ललना झुलत रही पलना हो मैया, तोरी घर में पुरवा बिराजे, तोहर मंगल होवय ओ ललना। तोरे घर में पुरवा बिराजे, तोहर मंगल होवय। जुग जुग जिए मोर ललना झुलत रही पलना हो मैया, तोरे घर में पुरवा बिराजे, तोहर मंगल होवय ओ ललना, तोरे घर में पुरवा बिराजे, तोहर मंगल होवय। लइका के दादी आहे झुलना झुलाए बर। लइका के दादी आहे झुलना झुलाए। हो, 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 झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर हो। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। ए, झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर। अउ धीरे धीरे झुलना झुला दिही का, अउ चुटुक ले बने चुम्मा ले दिही का। अरे! ओए! पैसा नहीं धरे, काला धराही वो? हाँ, पैसा। चुप! ए, मात्र ते हला भर के काम ल कर। अउ डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका झुलाओ हो, डिग डिगा डिग डिगा हो, डिगा डिगा डिगा, लइका झुलाओ हो, डिग डिगा डिग डिगा हो, मन पवा दे, जा ना रे सरपंच भैया मन। पवा दे मन ला। जा, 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 जा। ये दे, ये दे, ये दे। लइका के नाना आहे, झुलना झुलाए। लइका के नाना आहे, झुलना झुलाए। झुलना झुलाए बर हो, काजर लगाए बर हो। झुलना झुलाए बर हो। झुलना झुलाए बर हो। ओ, डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, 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 लइका झुलाओ हो। अरे, ओए। यहाँ सब्बो के नाना मन आगे, धर तो धर। सब्बो झन आहे, हाँ। धर ना, धर ना, धर ना रे। हाँ, हाँ। हाँ, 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 धरा, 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 धरा। जतका हो सके, 1000, 2000, जतका धराओ, धराओ। हाँ, ठीक, ठीक है, ठीक, ठीक है, हो, ठीक है, ठीक है, ठीक है। सट्ठी में नगदी 22,000 रुपया आहे, लइका धरा। हाँ, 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 हाँ। अब्बड़ अकन आहे गा। अब्बड़ अकन आहे गा, वो आगे कर ममा। अउ डिगडिगा, डिगडिगा हो, डिगा, अरे, ओए। तहूँ झुलाबे का रे? वो मैं झुलाहूँ। ले झुला, झुला हो। हाँ, वो देख तो वही दे, तोर बुआ मन तक देखत हे। हो, हो, हो। वहाँ टाटा करत हे। हो। वहाँ तो मौसी तक आहे। वो देख ना भांचा, हाँ, हाँ। वो देख ना बेटा। बे! मोला तोरो दिमाग खराब जइसे लगथे। काबर गा? ते कइसे बेटा कथस रे? मैं कहाँ केहेंव गा? वाह। मैं हाँ भांचा भांचा केहेंव ना बेटा। वाह। मोला ते एहू चल के डोकरी सर में जइसे लागथे। अरे तोर भांचा हे मोर ददा वो हा। बात अइसन हे फूल ददा। हाँ, हाँ। हमर घर के भतीजा मन रथे। अच्छा, अच्छा, अच्छा। मोहन कका, कका कथे। हाँ, हाँ। बेटा, बेटा कहत रथे। धोखा में हे नी? धोखा में होगे ना बेटा। वाह। नहीं गा भांचा के वो। तोर जारी छे बिया। हाँ, हाँ, हाँ। हाँ। वो देख तोरो फोटो आही, वो देख। वाह। हाँ, एकदम खींचत हे। अरे। दांत ला बंद कर ना कनवा नहीं तो। सुन ना। ओए। कैमरा वाला कर ममा घलो देखत होही दे। हाँ, देखत हे। ये दे। ले, ओला रहन दे गा। हैं? हाँ, ये दे, ये दे, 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 कइसे होगे रे? ये दे, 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 दे। कइसे होगे रे? सुसु कर दे, सुसु कर दे। ले, भांचा, भांचा, वो दे। एकर मंझला नाना हे, मंझला नाना हे। हाँ, हाँ, हाँ। कमजोरहा देवत हे। हाँ, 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 हाँ। सम्मानित ओम प्रकाश, जिला चिकित्सालय बालोद, इलेक्ट्रीशियन हैं आप, और धर्मेंद्र कुमार साहू जी गातापार, आप दोनों की ओर से हमारे संस्था को 500 रुपए से नवाजे। आपको एक बार जोरदार ताली सम्मान कीजिएगा। बहुत बहुत धन्यवाद हमारे संस्था की ओर से और हमारे सब्बो भैया मन के द्वारा हमार नाती ला बड़ पैसा धराइस, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। हाँ, श्रीमान चैन सिंह विश्वकर्मा, संध्या विश्वकर्मा की ओर से भी 50 रुपये की राशि से नवाजे हैं। हमारे पार्टी की ओर से हार्दिक बधाई है, धन्यवाद। सुन ना रे बेटा, ओए। तोर काम काज देख के गांव वाला मन खुश होगे रे। ईमान से। अरे भारी। अच्छा। तोर प्रमोशन होगे रे बेटा। मोर प्रमोशन होगे? अरे, का बन मेरे? मैं आईटीआई बन जाऊंगा। टीआई बन के टीआई। टीआई का? अरे। अच्छा। यहू बदलही। यहू बदल गे। यहू बदल गे। यहू पूरा। हाँ। यहू पूरा हो जही। अरे। अच्छा। वो सैल्यूट मारे लगही का रे? धुरिहा घुच के मार। वाह। मैं सैल्यूट मारहूँ। तैं नहीं मारबे का? तो ड्यूटी कहाँ हे मालूम हे? हाँ। सुकमा। मैं नहीं जाऊँ। काबर रे? ओतिक मन मोला धुक दिही गा। नी धुके रे, नी धुके। हाँ, हाँ, मैं नहीं जाऊँ रहा। 4 बजे तो ड्यूटी बेटा, अभी 3 बजे थे। हाँ, हाँ। जल्दी जाते हैं, ठीक है? ले चल, ठीक है। हाँ, हाँ। हाँ। देख बेटा, गलती केवल इंसान से होथे, हाँ बाबूजी। जानवर से नहीं होय। हाँ। पर आज नारी की महिमा नहीं पहचान सके। हाँ बाबूजी। कथे घलो बेटा, हाँ। अरे तिरिया चरित्र का कोई न पाया पार, तिरिया चरित्र का कोई न पाया पार। पार। तू हम क्या चीज है बेटा, देवता भी माने हार, देवता भी माने हार, देवता भी माने हार। नारी के द्वारा सृष्टि की रचना होय। हाँ बाबूजी। जाओ, दोबारा ऐसे गलती ना हो। हाँ बाबूजी। और आज से तुम दोनों एक नया शुरुआत करो। ठीक है बाबूजी। ठीक है? हाँ बाबूजी। जाओ, जाओ। पाँव पड़े। खुश रहो, खुश रहो। बोल शंकर भगवान की जय। जय। बोल आज के आनंद की जय। जय। बोल गातापार के देवी देवता की जय। आओ भैया बहिनी हो, अभी आप मन देखेव नारी परीक्षा, जेमे बताए के जरूरत नहीं है। वास्तव में आज पढ़ना जरूरी है, पर पढ़े के साथ में गढ़ना भी जरूरी है। काबर मोर बेटी ला भी देखेव, हालांकि अनपढ़ रहिस हे, पर अनपढ़ रहि के भी अपन दो वचन ला कैसे निभाइस। बस बहिनी मन ला इसलिए काम करना है। काबर हमर देश में रावण कभू नहीं मर सके। रावण ला अगर मारना है ना, तो नारी मन ला कभी दुर्गा, कभी काली, कभी चंडी बने लगही। अउ हर साल दशहरा के दिन रावण ला मारथन, साल भर हो नहीं पाए, रावण फेर जिंदा हो जाथे। अरे रावण अगर मरतिस यार, तो दिल्ली में दामिनी बहनों पर अत्याचार नहीं होतिस। अरे रावण अगर मरतिस, आज हमारे बहू बेटी मन दहेज के नाम से जिंदा जलाया नहीं जाता। इही मन तो कलयुग के रावण हे। रावण ला मारना हे बहिनी हो, अपन आप ला बिल्कुल कदम उठाए लगही। आओ, कोई करा घलो गलती होइस होही, तेकर लिए सादर क्षमा। काबर रोज दिन कार्यक्रम हे, अभी पूरा जनवरी भर 31 तारीख तक चलना हे। अभी नरी काल देखो तो नहीं कइसे हो गे तेला, रोज चलना हे। और आओ, अब आप मन ले चलथन एक अइसे गम्मत, जे गम्मत के नाम से हम पार्टी चलाथन और जे गम्मत के नाम से छत्तीसगढ़ नहीं, उड़ीसा, महाराष्ट्र, मध्य प्रदेश तक हम जाथन, वो गम्मत के नाम हे झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। एक।